मिली जायां, फड़ी लायां कचौरियां, खानी जरूर चाही कन्नै ओ। आंदे जांदे फड़ी आनेआं कचौरियां। ते अज्ज किश अनोखे डोगरी दे लफ्ज लेइयै में आया बड़े चिरे बाद। रोज रोज औन बी निं होंदा, फिर दिक्खो दूरा दा पैंडा, है नी, कराया भाड़ा बी तुसेंगी पता लग्गी गै जंदा। ते इस करियै बिच बारी आंदे आं, चक्कर लान्ने आं। ते चलो फ्ही आओ मलाटी करचै ते गल्लबात करचै तुं'दे कन्नै। ते किश अज्ज ऐसे लफ्ज में लेइयै आया जेह्ड़ा मिगी लग्गा दा कुतै कुतै इस्तेमाल बड़े घट्ट घट्ट होंदे न। ते दिक्खने आं फ्ही तुसेंगी आंदे जां नेईं हैन। ते सोनम जम्वाल हुंदा असेंगी पैह्ला कमैंट आया, "हैलो, हैलो।" हून ते लग्गी चढ़ी। पार्थ अब्रोल, नीरज, दीक्षा, let's रे, जय गुरुदेव जी, अरुण थापा जी, हैलो, दीक्षा भार्गव, गणेश जी, हैलो भाई जी, कैसे? शिवानी वर्मा जी, बहुत बधिया, श्रुति जी, आर्यन रजवाल जी। ते बड़े सोह्ने सोह्ने अज्ज डोगरी दे लफ्ज लेई आया तुं'दे लेई, बड़े चिरे बाद लाइव आया। वजह तुसेंगी पता होनी ऐ, अज्ज तुसेंगी लग्गा दा मेरा गला थोह्ड़ा थोह्ड़ा ठीक ऐ, अज्ज में आंदे गाना बी गाया इक। इक बारी फ्ही तुसेंगी सनाई ओड़ना, फ्ही डोगरी लफ्ज बी पुच्छना। पैह्लें तुस जल्दी थमां जल्दी साढ़े कन्नै जुड़ी जाओ, और जेह्ड़े जुड़े दे न, जेह्ड़े बी साढ़े भैन भ्राऽ, ओह् साढ़े कन्नै जुड़े दे रौह्न, ठीक ऐ जी। ते इक बारी फ्ही में गाना सनाना तुसेंगी। वंशिका शर्मा जी, हैलो। हां जी, थोह्ड़ा थोह्ड़ा ठीक ऐ हून, बस तुं'दा गै आशीर्वाद ऐ। गाना केह् हा? चन्न माड़ा चढ़ेआ ओ, चढ़ेआ उप्पर जोरिया, चन्न माड़ा चढ़ेआ ओ, चढ़ेआ उप्पर जोरिया, आंदे जांदे मिली जायां, फड़ी आनेआं कचौरियां, खानी जरूर चाही कन्नै ओ। डोगरी दी शान बाप sir, thank you so much. Rohit vlogs जी, बहुत बहुत धन्नवाद जी। ते कनेहा लग्गेआ मेरा गाना? गाना में तुसेंगी तां गाइयै सनाया जे मेरा गला थोह्ड़ा थोह्ड़ा जेह्ड़ा ऐ ओह् ठीक होई गेदा। सोनम जम्वाल जी, मुंगफली ते हल्ले में खाद्धी निं ऐ। सीजन ते आई गेदा, मिगी पता ऐ, पर धर्मै नै गऊ सघांदा, परमार जानदा, मुंगफली दा दाना बी निं हल्ले में चक्खेआ, ठीक ऐ। ते एह् मेरा जेह्ड़ा, मतलब कि गला पैह्लें दा बड़ी देर दा खराब चला दा हा, 31st कोला पैह्लें दा, ते उसदे बाद खराब गै रेहा, ठीक होएआ गै निं। बस अज्ज थुआढ़े प्यार आशीर्वाद दी बजह कन्नै। मानवी लंगे, आ गई मैं, मैं ते डर गई। ठीक ऐ, केह्ड़ी दवाई खाद्धी? दवाई कोई निं खाद्धी ऐ दीक्षा भार्गव जी, बस एह् ऐ कि कोसा पानी पींदे रेह् आं, फुलके खंदे रेह्, चौल बिल्कुल निं खाद्धे। दिक्खो, हल्ले बी एड्डा बड्डा कैन कुप्पी भरी दी कोसे पानियै दी, गर्म गै होंदा। बस एह् परहेज परूहेज कीता। कुद्धर रौंह्दे ओ तुस? में रौह्न्ना जी पलौड़ा, मोहल्ला डोक। ते आओ फ्ही शुरू करचै डोगरी लफ्जें दा सिलसिला, ठीक ऐ। ते सर, प्रमोट कर दो तुस अग्गें, प्रमोट, तुं'दा नांऽ वायरस ऐ, इन्ना फैले दा तुं'दा नांऽ। मानवी लंगेश जी, राधा स्वामी, अरुण भगत जी। ते शुरू करने आं फिर, मेरे ख्याल च मिगी कमैंट च सनाओ, इ'यां निं मिगी पता लग्गना। डोगरी वर्ड पुच्छो, मुस्कान भगत होरें लिखी ओड़ेआ। ते डोगरी न्यूज़ कहाँ है सर? डोगरी न्यूज़ बी आने आह्ली भाई, मेरी डायरी पर कुछ कुछ लिखी दियां, कुछ कुछ रेही गेदियां। ओह् तुस इ'यां बी समझी लै करो भाई, टाइम बड़ा गै घट्ट लब्भा दा मिगी अज्जकल। बच्चे दे चला दे पेपर, सिद्धी जेह्ड़ी तुसेंगी गल्ल सनां, बच्चे दे पेपरें दी ड्यूटियां बी हैन, ट्यूशनां इक बी मिस नेईं होआ दी। और दूई गल्ल एह् ऐ कि कन्नै कन्नै पेपर बी चैक होआ दे न ते पेपर रिजल्ट बी असें तौले तौले देना पौंदा, तां करियै फिर बी तुं'दे लेई टाइम कड्ढियै आए आं। जय बाबा बिरफा नाथ जी, जय गुरु रविदास जी। ते हां जी, बिल्कुल शुरू करो। अरुण थापा होर लिखदे न। चलो फिर में शुरू करना। कनव जी, थुआढ़ा अज्ज ही कमैंट आया, थुआढ़ा अज्ज ना पुच्छो आप, ठीक ऐ, ठीक ऐ, में बस समझी गेआ। हून तुसें ऑनलाइन एग्जाम, हून ऑनलाइन गै होने, मेरे ख्याल ऑफलाइन आह्ला कम्म खत्म होई गेदा ऐ, बड़ियां बड़कां मारा दे तुस। ते चलो जी, पैह्ला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, उसदा जवाब तुस मिगी कमैंट च देओ और थोह्ड़ा एक्सप्लेन करियै देओ, ऐसा निं होऐ इ'यां अद्धा अधूरा जवाब देओ तुस, ठीक ऐ। गड़िद्दी कुसी आखदे? गड़िद्दी बड़ी बारी तुसें लफ्ज सुनेआ होना, में बी बड़े बारी सुनेआ, मगर अस इन्ना ध्यान निं दिंदे हैन, ठीक ऐ। गड़िद्दी कुसी आखदे? सिल्वर प्ले बटन बड़ी जल्दी आने आह्ला ऐ, अप्लाई ते में करी ओड़े दा, बस हून उद्धरू मेल आना बाकी ऐ। जि'यां गै मेल आई जंदी जां फ्ही मेल आई जंदी ऐ, ते ओह्दे बाद जि'यां गै आग तुसेंगी जरूर दस्सोंग भाई, एह् सारा सारा तुं'दा गै सिल्वर बटन। बाकी झुमके झामके मम्मी आखा दी बनाने ओह् सिल्वर बटन दे। ते मुनीश शर्मा होर आखदे न नीचे गिरना। भाई, नीचे गिरना ते ऐ, बट थोह्ड़ा गड़िद्दी दा थोह्ड़ा एक्सप्लेन करियै सनाओ। हां, चंचल कुमार होर लिखदे न, लोटरी मारनी गी आखदे, लोटरी मारनी आखदे। धक्का लगना, गिर जाना। बच्चा जब जंप मारता है, पार्थ अबरोल जी, एक्सट्रीम होर लिखेआ, तुहानू पता, मिगी ते पता गै, ठीक ऐ। ओह् में तुसेंगी, मतलब कि गड़िद्दी दा स्हेई मतलब जेह्ड़ा अजें धोड़ी मिगी नेईं लब्भेआ, ठीक ऐ। गड़िद्दी, सूरज आचार्य होरें किश लिखे दा ऐ, ओह् आलवेज स्माइल, इं'दा बी मिगी किश किश ठीक लग्गा दा, ठीक ऐ। पलोस्ती मारना विमला जी, एह् बी थोह्ड़ा ठीक लग्गा दा मिगी। मबारखां, स्कूल बंद होई गे, मबारखां तुसें दी, साढ़े ते अग्गें बंद चला दे हे, ठीक ऐ। गोल्डन प्ले बटन भी आ जाएगा, बिल्कुल जी, जरूर आएगा जी, थुआढ़े प्यार ते आशीर्वाद दी बजह कन्नै। सर पर पैर पुट्ठे होना। चलो जी, में तुसेंगी सनाई ओड़ना, जि'नें जि'नें बी लिखेआ। दिक्खो, गड़िद्दी दा केह् मतलब होंदा ऐ, जिस बेल्लै इंसान डिगदा ऐ, ठीक ऐ, डिग्गने दे बाद जेल्लै उसी इक दो रोल लगदा ऐ, लोटने लगदे ना, ठीक ऐ, जि'यां समझी लै, एह् बंदा, एह् बंदे दा इ'यां इ'यां करियै, ठीक ऐ, लोट पोट होना बिल्कुल। रितिका ठाकुर थर्ड डी, भाई, तीसरी क्लास दी कुड़ी ऐ भाई, लोट पोट होइयै डिग्गना, उसी अस आखने आं गड़िद्दी, ठीक ऐ। बच्चा जब उछलता है खुशी में, नेईं, उसी ते नेईं आखने अस गड़िद्दी ऐ। गड़िद्दी मतलब डिग्गना ते ऐ, डिग्गने दे कन्नै गोल गोल घुम्मी बी जाना, गुलाटी मारना बी आखी सकदे, लोट पोट बी आखी सकदे। मुस्कान जी, बहुत बधिया, ठीक ऐ। प्रिया बरोल जी, बहुत बहुत शुक्रिया। प्लॉट लिया खाना, प्लॉट लिया खाना, फारवर्ड रोल होता है। हां जी, बिल्कुल जी, जेल्लै अस डिग्गियै गोल गोल इ'यां मतलब कि लोट पोट होई जन्ने ना, इ'यां सलैंडर रिड़दा ऐ, ते इस तरह उसी आखदे आं अस गड़िद्दी लग्गना, ठीक ऐ। ते मुकेश जी, बड़ा गै शैल गाना गाया, बहुत बहुत शुक्रिया जी। ते अगला सवाल बी तुसेंगी पुच्छन लगा। नैक्सट क्वेश्चन, वंशिका शर्मा जी, बड़ी जल्दी आने आह्ला, मिगी पता ऐ बड़े उतावले होए तुस। नमां दिक्खो कैसा लफ्ज में तुसेंगी पुच्छेआ, गड़िद्दी, बड़े घट्ट सुनने गी लभदा ऐ, है नी? इक बारी फ्ही सनाई ओड़ना तुसेंगी, गड़िद्दी दा मतलब केह् होंदा ऐ? गड़िद्दी दा मतलब होंदा डिग्गने दे बाद रोल करना, ठीक ऐ, उसी अस आखने आं गड़िद्दी, ठीक ऐ। ते ओह्दे बाद अगला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, ध्रोइयै। चलो जी, हून पैह्ले आह्ला भुल्ली जाओ, अगले लफ्ज दी पासै आने आं। ध्रोइयै कुसी आखदे? ध्रोइयै। आधे से ज्यादा अपनी मम्मी से पूछते हैं इसका। बिल्कुल जी, पुच्छी लैओ, ओह्दे च केह् ऐ? मम्मी बी साढ़ी टीचर होंदी होग, ऐ गल्ल थोड़े ऐ। मम्मियां साढ़े कोला बैस्ट न। मीनू शर्मा जी, बिल्कुल ठीक। हां, नीरज शर्मा जी, बिल्कुल ठीक। सुनील सिंह सलाथिया जी, एह् बी इक जवाब ऐ एह्दा, ठीक ऐ, में बी नोट करी लैना, मेरे कोल किश होर हा लिखे दा। हां जी, हां, मुकेश कुमार जी ठीक ऐ, नेहा जी ठीक ऐ, नीरज शर्मा जी, वंशिका जी बिल्कुल ठीक ऐ। श्रुति मन्हास जी, एह् मिगी एग्जैक्ट नेईं लब्भा दा स्हेई जवाब ऐ। मधुबाला जी बिल्कुल ठीक। सुनेहा बलोरिया जी, एह् बी इक जवाब ऐ एह्दा। ते चलो जी, हून में तुसेंगी सनाई ओड़ना, वैसे ते तुसें सारें गै किश ना किश जवाब दित्ता होना मेरे लेई। सारे कमैंट पढ़दे पढ़दे इन्ना टैम होई जाना ते फ्ही अगला सोआल बी निं पुच्छना होना, है नी? इस करियै एह् ऐ कि भाई जेह्ड़े पैह्ले पैह्ले जेह्ड़े असेंगी जवाब देआ दे न, उं'दे में नांऽ किश किश लिखी, मतलब लेई लेना। ते ध्रोइयै दा मतलब होंदा बाद च जां फ्ही गौर कन्नै दिक्खना। जि'यां कि मतलब इक सैंटैंस तुसेंगी दिन्ना, आखदे, "ध्रोइयै दिक्ख हां, उत्थै गै होना पेदा।" जि'यां अस कोई चीज आखने ते मम्मी आखदी, "ध्रोइयै दिक्ख हां, उत्थै गै होना पेदा।" मतलब गौर कन्नै दिक्ख, ठीक ऐ। ते जां फ्ही होंदा बाद च, यार, इ'यां मम्मी, अज्ज मम्मी आखा दी, मी तां चेता आया वर्ड, मम्मी ने आखेआ, "रुट्टी पाई दे," में, "नेईं, में ध्रोइयै खानी ऐ।" मतलब बाद च खानी ऐ, थोह्ड़ी देर बाद खानी ऐ। बिल्कुल रमन शर्मा जी। ते अगला सवाल पुच्छचै फिर। शक्तिवीर जी, बहुत बधिया। ठीक ऐ, ते अगला सवाल मेरे ख्याल च हून आना गै चाहिदा। मेरे ख्याल च तुसेंगी पता लग्गी गै गेआ ना। ऑनलाइन पेपर होंगे 10th के क्या? पार्थ बरोल जी, एह्दा ते में हाले धोड़ी तुसेंगी नेईं आखी सकदा ऐ किश। ते अगला सवाल तुं'दे लेई डोगरी लफ्ज में इक होर लेई आन लगा। गड़िद्दी होई गेआ भाई, ध्रोइया होई गेआ। चरोकना, चरोकना जां चरोकना? ठीक ऐ, एह्दे कन्नै इक लफ्ज होर जोड़ी ओड़ना, फ्ही शायद तुसेंगी समझ आई जाए चरोकने दा। चरोकना, मीनू शर्मा जी ठीक ऐ, वंशिका शर्मा जी ठीक ऐ। हां, सुनील जी, शुभम खोखर जी ठीक ऐ, सुनेहा जी ठीक ऐ, एक्सट्रीम अश्विनी जी ठीक ऐ, कोमल अरोड़ा जी ठीक ऐ, the Jammu life, Partha Abrol जी, चरोकना जल्दी ते नेईं होंदा, ठीक ऐ। गौरव कुमार जी ठीक ऐ। ते में तुसेंगी सनान लगा हून एह्दा स्हेई मतलब, वैसे तुसें मैक्सिमम लोकें स्हेई बी सनाया, ठीक ऐ, ते किश किश दे कमैंट असें हून बी आवा दे न, ते फिर बी में तुसेंगी सनाई ओड़ना, चरोकने दा मतलब होंदा, मतलब कब से, हिंदी च अस आखदे आं कब से। जि'यां कोई पुच्छै तुसें रुट्टी खाई ओड़ी, "चरोकने खाई ओड़ी में", ठीक ऐ, चरोकने मतलब बड़ी देर दी, बड़ी पैह्ले दी, ठीक ऐ, काफ़ी टाइम से, हां बिल्कुल काफ़ी टाइम से, काफ़ी देर बाद चरोकना, नेईं, चरोकना मतलब जेह्ड़ी होई गेदी, कब से, पास्ट आह्ला, ठीक ऐ, एह् चरोकना पास्ट आह्ला ऐ, ठीक ऐ। त्रोइयै, जेह्ड़ा त्रोइया हा, ओह् हा फ्यूचर आह्ला, ठीक ऐ। एह् जेह्ड़ा चरोकना ऐ, एह् ऐ पास्ट आह्ला, कब से। पर्यायवाची शब्द। आंटी जी कोई बुलाओ। आंटी जी होर भाई इत्थै नेईं, हून पैह्ले पैह्ले ते मेरे रूम च गै होंदे हे, ते हून फिर भ्राऽ दी बेटी होई दी ऐ घर, ते ओह् फिर ओह् उत्थै रौंह्दे न, ताकि ओह्दी देख रेख करी सकन, ठीक ऐ। क्योंकि हल्ले ओह् छोटी गै ऐ, हल्ले 1 म्हीने दी होई ऐ। Love you so much brother, love you too भाई शुभम जी। ते अगला लफ्ज में तुसेंगी पुच्छन लगा, ठीक ऐ। दिक्खो, में तुसेंगी चरोकने ते ध्रोइयै फर्क बी सनाई गेआ, ठीक ऐ। ध्रोइयै केह् होंदा, बाद च, मतलब कि जेह्ड़ा पास्ट आह्ला, फ्यूचर आह्ला, सॉरी, ते चरोकना होंदा जेह्ड़ा पास्ट आह्ला, कब से, ठीक ऐ। ते एस के डैशिंग जी सुपर चैट दा ऑप्शन यूज करदे होई अपना प्यार भेजा करदे न। एस के डैशिंग जी, लव यू भाई, एस के डैशिंग, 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 ठीक ऐ। ते चलो, में अगला सवाल बी तुसेंगी पुच्छन लगा हून। एह्दे बाद मेरे कोल अज्ज चंद गै लफ्ज न, बट अज्ज लफ्ज बड़े में ताली ताली आंदे दे न, में तुसेंगी सनां, फरोली फरोलियै। हून फरोलियै बी लफ्ज तुसेंगी पता होना चाहिदा, मतलब छांट छांट के, ठीक ऐ। ते हून अगला लफ्ज तुसेंगी पुच्छन लगा में, परतोना। परतोना, एह्दे दो मतलब होई सकदे परतोना दे। हां जी, मीनू शर्मा जी, बिल्कुल ठीक। पलविंदर सिंह जी, ठीक। सुनील सिंह सलाथी जी, बिल्कुल, जि'यां कि में तुसें आखेआ, दो मतलब होई सकदे, ठीक ऐ, एह् बी मतलब ऐ एह्दा। केशव क्रिएशन जी, ठीक ऐ। संजय जी, श्रुति मन्हास जी, ठीक ऐ। गौरव कुमार जी, ठीक ऐ। नीरज शर्मा जी, कोमल अरोड़ा जी, एह् बी होई सकदा। यमला पगला दीवाना जी बी ठीक ऐ। सोनम जम्वाल जी ठीक ऐ। अभिषेक जी ठीक ऐ। पिच्छे मुड़ियै दिक्खना, परतोना, हां, एह् बी इक मतलब ऐ भाई, ठीक ऐ। ते चलो जी, में, अच्छा, इक मिंट, इक कुसै ने, भ्राऽ ने सुपर चैट कीती दी आ, एह् पैह्ले दी ऐ शायद, नेईं, हून परतियै। एस के डैशिंग, एस के डैशिंग, एस के डैशिंग होर इक बारी फ्ही सुपर चैट ऑप्शन यूज करदे होई अपना प्यार भेजा करदे न। एस के डैशिंग, लव यू भाई, ठीक ऐ। ते परतोइयै, परतोना, परतोइयै मतलब कि उल्टा होना बी आखी सकने आं अस, ठीक ऐ। होर वापस आना बी आखी सकने आं, परतोना, ठीक ऐ। इक होर कुसै ने आखेआ, ओह् मिगी चेता भुल्ली गेआ हून गै, मतलब में पढ़ेआ हा, परतोना मतलब मुड़ना बी होई सकदा, ठीक ऐ, मुड़ियै दिक्खना बी होई सकदा, ठीक ऐ। सिल्वर प्ले बटन कब आना है सर आपका? सर सिद्धू मूसेवाला भाई, में पैह्लें बी सनाया, सिल्वर प्ले बटन आस्तै अप्लाई करना पौंदा, और में अप्लाई कीते दा। प्रीति हंस जी, बड़ी देर पैह्लें, हां जी, ते अप्लाई कीते दा, बस उं'दे पासेआ हून इक मेल आनी ऐ ते फिर ओह् पोस्ट होई जाना। उ'नें मिगी मतलब कि इंटीमेट करी ओड़ना साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् सिल्वर प्ले बटन कुत्थै कुत्थै पुज्जेआ, और फिर असें कोल्लै रिसीव करना ऐ पोस्ट ऑफिस थमां, क्योंकि पोस्ट ऑफिस आह्ले घर आने बी फिर 2-3 दिन लाई ओड़दे। जि'यां पोस्ट ऑफिस मेरे पुज्जी जानी ते में उत्थै ठाह् करदे लेई लैना, ठीक ऐ। ते तुं'दे सामनै ओह्दी इक खतरनाक जेही वीडियो में ओह्दी जरूर पागा। सर, मेरे पापा गी बोलो सेई जाओ। विगी भाजी शॉर्ट्स जी, में ते बोली ओड़ना, मगर जे उत्थूं जे गफ्फे पे फिर। अंकल जी, सेई जाओ, आखा दे न हून। एह् मेरे पासेआ निं, इं'दे पासेआ, बाकी जो बी होग, ठीक ऐ। ते चलो जी, अगला, love U to Keshav creation जी। भाई, आप जम्मू में कहाँ से हो? करणदेव सिंह जी, में रौह्ना जी जम्मू, पलौड़ा, मोहल्ला डोक, ठीक ऐ। ते अगला डोगरी लफ्ज बी में तुं'दे लेई लेइयै आन लगा, ते इसदा जवाब बड़े सारे लोकें दित्ता, परतोइयै वापस आना, मुड़ना, मतलब पलटी मारना, ठीक ऐ। ते रमन शर्मा जी, हैलो, बड़ी देर पैह्ले, एह् शायद तुस पैह्ले आह्ला कोई जवाब ऐ। अच्छा, ते चलो में, नेईं पौंदे गफे च, नेईं पौंदे। अंकल जी, सेई जाओ हां, जागत मुगत गल्ल करा दे नी आपें बिच्चें। ते बड़ी देर पैह्ले प्रिया बरोल जी, कुलदीप जी, जै माता दी, डोगरी जम्मू की शान 101। मानसर कब आना है भाई? मानसर बी लागे चक्कर, थोह्ड़ा झड़ियें आह्ला मौसम ते ठीक होई लैन देओ, कन्नै एह् बमारी जेह्ड़ी फैली दी ऐ। चलो, अगला डोगरी दा लफ्ज तुं'दे लेई ऐ नानक। में हून आई। अनन्या शर्मा जी, बस आई गेआ। एह् मिगी लग्गा दा अनन्या शर्मा, एह् कुड़ी अधकर आह्ली चाह् आह्ली ऐ। सोना, सोना करियै एह्दा नांऽ, इ'नें नांऽ चेंज करदे रौंह्दी, बड़ी खतरनाक ऐ। ठीक ऐ, ते नानक। जगदीश राज जी, बिल्कुल स्हेई। पलविंदर जी, ठीक ऐ। यमला पगला दीवाने, ठीक ऐ। संजय जी, ठीक ऐ। रोहित जी, नेईं। सुनील सिंह सलाथिया जी, ठीक ऐ। पूजा देवी जी, ठीक ऐ। गगन सलारिया जी, जेह्ड़ा जवाब में लिखे दा, ओह् तुसें गै दित्ता, खामखा। खामखा, ऐवें गै, बेफजूल, नानक, एह्दा मतलब होंदा, ठीक ऐ। हां, सोना, सोना बेबी, सोना। चलो, अधकर आह्ली चाह् लेआओ फिर, अनन्या शर्मा जी। नांऽ चेंज करदे, हून तुसें कोई होर नांऽ चेंज ना, फिर असेंगी पता निं लग्गना, जल्दी तुस सनागे निं। मानसी बख्शी जी, हैलो जी, केह् हाल चाल ऐ? हां जी, बिल्कुल, नानक दा मतलब होंदा ऐ खामखा, फालतू, बेवजह, ठीक ऐ। एह् कुछ मतलब होंदे न। बड़े सारे लोकें जवाब दित्ते न भाई, इन्ने सारे पढ़ना बी मेरे लेई मुश्कल होई जाना। जिन्ने सारे में पढ़न लग्गेआ ना, सच्च सनां ते मेरे मुंहै थुक्क बी मुक्की जाना बोलदे बोलदे, फ्ही पानी दा घुट्ट बी पीना पौना। अग्गें बी पुच्छना में तुसेंगी। आपके गैस वाली वीडियो बहुत अच्छी है। Thank you so much Shubham Bamotra जी। हल्ले में कुछ होर शार्ट शार्ट वीडियो बनाई दियां जेह्ड़ी में यूट्यूब पर अपलोड नेईं करी पाया, क्योंकि ओह् 15 सैकेंड दी वीडियो होंदी, ओह् तुस लोग शार्ट वीडियो निं दिखदे मेरे स्हाब कन्नै तुस, है ना? क्योंकि जेल्लै तुस साढ़ा चैनल खोलदे, चैनल पर ना बड्डी वीडियो, 1 मिंट कोला उप्पर वीडियो उ'ऐ शो होंदी ऐ। शार्ट वीडियो जां ते थल्लै स्क्रॉल करो, थल्ले तां लब्भनी ऐ तुसें शार्ट वीडियो, ठीक ऐ, जेह्ड़ी साढ़ी 15 सैकेंड दी होंदी, 30 सैकेंड दी होंदी, ओह् तुस जैदातर नेईं दिखदे। में दिक्खना ओह्दे पर व्यूज घट्ट होंदे न। जां फिर जेल्लै साढ़ा चैनल ओपन होंदा, होम दे कन्नै वीडियोज ऑप्शन होंदा, वीडियो पर क्लिक करियै पूरी लिस्ट आंदी ऐ, ओह्दे च शार्ट बी इंक्लूड होंदी, पूरी लिस्ट होंदी, ठीक ऐ, ओह् तुस घट्ट दिखदे ओ। इस करियै में फिर केह् करना, शार्ट शार्ट वीडियो जिन्नियां बी में बनाना, इंस्टाग्राम पर, जेह्ड़ी मेरी आईडी ऐ कुलदीप हंस अंडरस्कोर डुग्गर दा बेटा, फिर में सारियां शार्ट रील जोड़ियै फिर इक बड्डी वीडियो 1, 1.5, 2 मिंट दी ओह् में पाई ओड़ना होन्ना, ठीक ऐ। हल्ले मेरे कोल कट्ठियां होई दियां किश, में बाद च मतलब जरूर करगा उ'नेंगी अपलोड। ते सर जी, इंस्टाग्राम पर डालो करो। हां जी, इंस्टाग्राम पर ते में पान्ना गै होन्ना भाई। आईफोन कदूं लैना भाई? कोई स्पांसर निं ऐ लब्भा दा। शार्ट ज़्यादा दिक्खने आं भाई। शार्ट फिर मेरे ख्याल च तुस ओह्दे पर दिखदे होगे ना, इंस्टाग्राम पर दिखदे हो, फेसबुक ते यूट्यूब पर घट्ट व्यू होंदे। में बड़े बारी कंपेयर कीता, इस करियै बड्डी वीडियो पाना मतलब। सोनम जम्वाल जी बिल्कुल ठीक ऐ। प्रणव शर्मा जी, ठंड हो गई है, पैग लाओ। नेईं यार, पैग पुग जिस मतलब जित्थै बंदे ने पैग लाया, मेरे कोल खड़ोंदा बी निं ऐ। हां, बठाई ओड़ो मी ओह्दे कन्नै, ओह् गल्ल बक्खरी ऐ। डोगरी वर्ड्स पुच्छो, डोगरी गै पुच्छा ना में, ठीक ऐ। ते लव यू टू मुनीश जी। भाई आप रामनगर आए थे एक दिन रामगढ़? हां जी पूजा देवी जी, में रामगढ़ आया था। तन्वी बख्शी जी, हैलो, डोगरी वर्ड पुच्छो। बस आई समझ। अदकर आह्ली, क्या बात है, अदकर वाली चाह् आ गई भाई मेरी। 1 मिनट लाई लैं चुस्की फिर थोह्ड़ी। हां जी, अंकल जी पैग लाओ, मस्त नींद आएगी। लै भाई, एह् मिगी सना देओ, में कुत्थूं एंकल होई गेआ भ्रावा, मिगी सना हां। ठीक ऐ, ते चलो फिर अगला लफ्ज मेरे कोल बचे दा ऐ इक होर, एह् बी सौखा गै, मगर एह्दे च डिफरेंस ऐ, ठिड्डा। भैया एक्सपेरिमेंट करा करो। ठिड्डा। SC kitchen, Ananya जी शर्माई गेई, हैं, शर्माई गेई कुड़ी। ज्योति देवी जी, 20 बार बोले पर तुस रिप्लाई नहीं करदे, इक हेल्प चाहिदी। ज्योति देवी जी बोलो तुस। नीरज शर्मा जी, लव यू टू मेरे भ्राऽ। नीरज शर्मा जी होर सुपर चैट दा ऑप्शन यूज करदे होई अपना प्यार भेजा दे न। लव यू भाई नीरज शर्मा जी। मुझे नहीं पता, डोगरी नहीं आती। कोई गल्ल नहीं लक्ष्मी शर्मा जी, असें बी नहीं आंदी, असें बी इ'यां गै तुं'दे कोला गै सिक्खी ऐ, ठीक ऐ। ते गिरना, ठोकर लग्गना, झड़का लग्गना, कैमरा कदूं लैना? कैमरा बी स्पांसर गै तुप्पना भाई, जेल्लै फोनै कन्नै कम्म चला दा, ठीक ऐ। ते फ्ही फोन, मतलब कि कैमरा कुमरा लैने गी कैह्ली चुल्ली सिर देना, मिगी सनाओ ना पैह्लें। मेरे स्हाब कन्नै ना, मतलब, वीडियो शीडियो बनाने आस्तै कंटेंट होना चाहिदा भाई। एह् कैमरा कूमरा निं ऐ, कैमरे कूमरे तुस इ'यां लस्सी घोली जाओ ते ओह्दा केह् फायदा, है ना? इस करियै भाई, मेरा कुछ सिस्टम ऐसा भाई, मेरे पर रिस्पांसिबिलिटियां बड़ियां न। सिद्धी जेह्ड़ी तुसेंगी गल्ल सनां, ते कैमरा कूमरा पैसे खर्चने पर चंगा में अपने घर बनाए दा, ओह्दे पर पैसे लां, ठीक ऐ, ब्याह् आस्तै पैसे जोड़ां। आप इतनी हंसी वाली वीडियो कहाँ से लाते हैं? ओमिका मेहरा जी, बस इ'यां गै, कुछ दिमाग इस तरह कम्म करदा ऐ, कुछ ऑब्जर्व करने आं ते उसी वीडियो च कन्वर्ट करने आं। और वीडियो, मेरी कोशिश होंदी ऐ कि ऐसी वीडियो बनां जेह्ड़ी आम जिंदगी कन्नै, सारे लोकें कन्नै रिलेट करै। जि'यां पिच्छे इक वीडियो बनाई ऐ, लोक यूट्यूब पर निं पाई में, ओह् इंस्टा पर गै पाई ही में, शुगर आह्ली, ठीक ऐ। मानसी बख्शी जी, हैलो जी, अपना प्यार भेजा करदे न। डिग्गना, हां जी, ठोकर लग्गना, डिग्गना नहीं, जो भी बोल रहे थे कि पापा जी सो रहे। अच्छा, उ'नें ते इ'यां आखा दे ओ, अंदर आह्ला भूत बाह्र, अंदर आह्ला भूत बाह्र आना, ठेड्डा लग्गना, चुआका लग्गना। चुआका लगना क्या होता है? अनन्या शर्मा जी, ऐसे थोड़े होता है। लैग वर्सेस लैग, ठेड्डा, मतलब कि लत्ता कन्नै लत्त अड़ी जाना। आप कहाँ से हैं? मैं कुद्धरू से हूँ? मैं हूँ पलौड़ा मोहल्ला डोग जम्मू। ठीक है जी। ते गिरना, मेरा बी पढ़ी लैओ। लै जी, तुं'दा बी पढ़ी लेआ तुसें ते रुस्सियै बेहियै। ऐवें रुस्सेआ ना कर मेरी जान सज्जना, इक दिन छड्ड जाना एह् जहान सज्जना। ऐवें लंघदा रैंह्दा एह् ठेड्डा सज्जना। गुरमीत को जानते हो? भाई, इ'यां ते नेईं पता लग्गना। ठीक ऐ, इंटरनेट खत्म हो गया। ओ हो हो हो, बड़ी माड़ी होई। पलांबड़ा बालना, पलांबड़ा बालना केह् होई गेआ? ओह् पलांबड़ा बालना मिगी पता कि बड़ी सारी लकड़ी लाइयै इ'यां, मतलब कि जि'यां लम्मी अग्ग जा उप्पर, जिसलै अस लोह्ड़ी बालने आं, पलांबड़ा। सर, तुं'दी जगह ए आर रहमान कोल ऐ। अच्छा जी, मिगी पता, मौजू लै दे, लेई लैओ गरीब बंदे दा मौजू। कोई निं, परमात्मा दिक्खा दा उप्परा, कल्ले कल्ले दा स्हाब लैना। अज्ज बीपी लो आह्ली दीदी निं आई, बीपी लो आह्ली अज्ज मिगी लग्गा आई ओह्दा, ठीक ऐ। मिगी बी समझ निं औंदी ऐ। इ'यां में इक वीडियो बनाई ही, में अपलोड करगा बाद च उसी, में तुसेंगी चलो सनाई ओड़ना। एह् शुगर मरीजें गी मिगी समझ निं औंदी, करी केह् जंदे न। आइसक्रीम खाई लैङन गुलाब जामुन कन्नै, गुलाब जामुन कन्नै आइसक्रीम खाई लैङन, रसमलाई खाङन, जलेबियां खाई लैङन, मगर चाह् इ'नेंगी फिक्की चाहिदी। गल्ल की ऐ? ज्यौड़ियां कब आओगे, बताओ प्लीज। ज्यौड़ियां भी आगे यार। मैं भी जम्मू आरएसपुरा चुआला दा आं। ओके जी, आरव जी। अग्ग बलदी सेक लेइयै, अग्ग बलदी सेक लेइयै, कुड़ियां दी छड्ड परवाह, चल मुड़ेआं नू देख लेइयै। केह् करना भ्रावा, फिर टैम पास ते करना ऐ। तन्वी सिस welcome. लैओ जी, तन्वी बख्शी होर बी कोई आई जंदा, welcome करा दी। आपे बिच्चें गै कुड़ियां ना इ'यां, मतलब कि बड़ी शार्ट फार्म यूज करदियां, हैलो सिस। शादी कब है बाई जी? हाले ते कोई प्रोग्राम निं ऐ। शुगर दा दूसरा नाम चाय है, राम सिंह जी। तरुण ललोत्रा जी, हां जी, लेई लेआ जी तुं'दा नांऽ जी। लोह्ड़ी दियां मती मतियां मबारखां भाई, आए फिर तुं'दे घर लोह्ड़ी मंगन। हेलो ब्रो, आपकी मम्मी कहाँ है? मम्मी होर यार स्हेई ऐ। सर, बीपी लो, ओ हो हो, तन्वी बख्शी, लो होई गेआ। मिगी इक गल्ल सनाओ, तुं'दा बीपी कदें नार्मल बी होएआ जां नेईं? जां कदें हाई होएआ? म्हेशा लो गै रौंह्दा। तुसें लग्गा दा यार, मिगी इक कम्म करो, जिन्ने बी लोक इस बेल्लै सानू, डुग्गर दा बेटा कुलदीप हंस परिवार, फैमिली हो ना तुस मेरी, ते इक साढ़ी फैमिली दी सदस्य तन्वी बख्शी, इसी भाई सलाह देओ भाई, एह्दा बीपी लो रौंह्दा ते इसी अपना बीपी जेह्ड़ा ऐ ओह् बधाना जां लैवल च लैने आस्तै केह् केह् करना चाहिदा? मेरे भ्राऽ सलाह देओ यार फटाफट। मुड़े दिक्खेओ कि'यां देनियां सलाह, मुड़े कोल बड़ियां सलाहां होंदियां। दिक्खो हून कमैंट कि'यां आंदे। तन्वी बख्शी जी, त्यार र'वो तुस हून नुस्खे लैने लेई। दिक्खो कि'यां कि'यां तुसें नुस्खे आंदे न। ठंड ते भाई ठीक ऐ। कुलदीप भाई जी कैसे हो? पेटियां चार, भाई जी पेटियां चार बड़ा फेमस गाना रेहा। आप पंजाबी बोल सकते हैं क्या? आहो जे डोगरी ते पंजाबी अपने इ'यां कजन सिस्टर न। आप लोहड़ी मांगने आओगे हमारे घर? उषा देवी जी, जरूर आगे। ठीक ऐ, जे तुस मुंगफलियां, रेओड़ियां लैओ भाई, देओ सलाह, सजैशन, बीपी लो पर बर्फी मेवे दी। होर देओ तन्वी बख्शी जी, लैओ, लैओ, ते काफी पियो तन्वी जी, लै, दिक्खें किन्ने डाक्टर निकली आए एमबीबीएस इत्थूं। ऐ गल्ल थोड़े ऐ, हर घर च डाक्टर ऐ। ठोकर लगने की क्रिया डोगरी काव्य जी, एह् ते ठीक ऐ, बट पैह्लें तुस तन्वी बख्शी होरें गी इक सलाह देओ। बड़ी चिरै साढ़े कन्नै लाइव जुड़े दे, साढ़ा परिवार ऐ, परिवार दी सदस्य ऐ बेचारी, बीपी लो रौंह्दा कुड़ी दा, ते कुड़ी कोई दस्सो कोई इ'यां इलाज ना ओह्दा, बेचारी दा बीपी थोह्ड़ा इ'यां घटे बधेआ रौंह्दा। ते आज मैं ब्रदर फूड पॉइंट गया था, आप फोन कर रहे थे उनको कोई 5:30-6 बीच में। हाँ जी, तानिश शर्मा जी, बिल्कुल। नींबू खाओ तन्वी जी, लैओ जी। टोपी खोलो भ्रा, टोपी खोली, बाल इ'यां चमके, इ'यां कुतै उन्नै मंझां ना होंदे चट्टे दे। डाक्टर कोल जाओ, एह् लैओ, एह् ते खुद तक मंगाई ओड़ी इ'नें। में आखेआ तुस अपने नुस्खे देओ, नमक खाना चाहिए ज़्यादा। लै भाई सुन लै तन्वी बख्शी जी, ठीक ऐ, लूनै दे फक्के मारो जिन्ने होई सकदे न, जि'यां खंडू दे फक्के मारदे ना मुट्ठ भरी भरियै, आन देओ, लून खाओ, देसी घ्यो खाओ। संजीव लंगे जी, भाई इक गल्ल बी ध्यान रक्खना पौंदा कि देसी घ्यो पची जा निं, माड़े आह्ला गै बंदा होऐ कोई, देसी घ्यो खा जां छुड़की जा सवेरे बंदा, हैं? बंदे दी अद्धी ध्याड़ी दी निकली जा बाथरूम च गै। लाइव वीडियो बंद करी ते तक्कना। एह् मी समझ निं आया रमन सिंह जी। कॉफी पियो, मखीर खाओ। होर दिक्खो, में थोह्ड़ा ख'ल्ल चलना। आमले खाओ। हून जिसी सलाह् देआ दे, ओह् गैब होई गेदी, ओह् लब्भा ही निं इत्थै ऐ। मानसी बख्शी जी, तुस बी कोई लाज दस्सी ओड़ो इ'नें, बीपी लो होई जंदा। रात को बाहर सो जाओ। ओह् कुड़ी मारनी ऐ, ठारनी ऐ। ना भाई, एह् सलाह् निं देओ उसी, ऐ बचैरी बगानी कुड़ी, बचैरी कुत्थूं भरनी ऐ, ऐवें कुतै जिम्मै लगदी ऐ कुतै। वॉक करो सुबह, मार्निंग वॉक करो, मार्निंग वॉक। ठंडी खूही की बर्फी खाओ। लैओ जी, दिक्खो ना, इ'यां थोड़े साढ़े जम्मू दे लोक एमबीबीएस करियै बैठे दे, डिग्री डुगरी इ'यां छड़ी फर्जी होंदी ऐ। हां, खाओ पियो ऐश करो मित्रो, दिल पर किसी दा दुखायो ना। एह् लैओ, अनन्या, तुस छड़े दंद कड्ढने न। एह् रजनी होरें लिखे दा, "सर, कचूलेट खाओ।" केह् खाओ? चकूलेट केह् ऐ? कचूलेट, चॉकलेट खाओ। नॉन वेज खाओ, जे नेईं खंदी होग, की धर्म भ्रष्ट करना अगली दा। खमीरे खाओ। लैओ जी। एह् भ्रावा, इक ने ते बड़ा खतरनाक जवाब दित्ता, में पढ़ने बी निं होएआ। पर जिसी जवाब थ्होआ दे न, ओह् कुत्थै गुआची गेदी ऐ, में ओह् स्हाब निं आवा दा। दिक्खो, इन्ने तुसेंगी ओह्, किंब खाओ, धूनी आह्ले, चीकू, हाए, चीकू मिगी बी बड़े पसंद न, मां दी कसम। हाए, काश ऐसा चीकू लब्भै जेह्दे च बीऽ निं होऐ, धर्मै ने इ'यां पूरा चीकू मूंहै पाई ओड़ना। लंबड़ दे ढाबे दा लैग पीस खाओ। सुरेश आखदे, "लाले दे बाग रोड पर सैर करो सवेरे।" अच्छा, ताकि तुं'दे कन्नै बी मलाटी होई जा। वाह, वाह, नेईं रीसां तेरियां, नेईं मकाबला तेरा। कैसी सोह्नी स्कीरी लाई ऐ। आखा लाले बाग, एह् उत्थै गै रौंह्दा होना ना भ्राऽ मेरा, सुरेश शर्मा। आखा उत्थै लाले बाग कोल सैर सूर करा करो, आम्मी पुज्जी जांग उत्थै। ते भाई, मगर इक गल्ल समझ निं आवा दी ऐ, में लगदा बीपी हाई होई गेदा हून दीदी दा। में लग्गा दा उ'ऐ, मिगी बीपी हाई होए दा, हून लब्भा दे की निं ऐ? कुड़िये, होश कर, कुत्थै ऐं? कीवी खाओ। भाई, कोई सस्ती चीज दस्सो, इ'यां मैंह्गी मैंह्गी निं दस्सो ऐ। पूजा जी, धन निरंकार जी, तन्वी बख्शी, है ही मैसेज। चीकू मेरा बी फेवरेट ऐ। और गब्बू गोशा नेईं, गावा, अच्छा, मरूद, इ'यां आखो ना यार, फिर तो इ'यां देसी भाशा, इंग्लिश च आखना होंदा मरूद। चीकू, हाय, मुर्गा खाओ। इक मतलब मुर्गा खाओ भाई, मुर्गे आह्ले बड़े शकीन न इत्थै। मच्छी मीट खाओ, अरब होर आखदे न। छुहारे खाओ, सौंगी खाओ, मम्मी कोला खाओ, फिर सब ठीक। विक्रम सैनी होरें ते खोता मकाई ओड़ेआ, आखेआ मम्मी कोला खाओ, उ'नें दुमड़ै पाना। मरूद, चीकू, लून खाओ। लैओ भाई, लूनै दा फक्का ही मारो। पैग लाई लैओ, बीपी ठीक होई जाना। लै भाई, एह् देसी नुस्खा दस्सेआ ऐ। Grapes, grapes my favourite, grapes मतलब अंगूर। हम नजर नहीं आ रहे हैं क्या आपको? आ रहे हैं, बिल्कुल आ रहे हैं रोहित कुमार जी, फोटो लाई लैना, ओह् फोटो आह्ले मिगी ज्यादा लभदे न। मुस्कान भगत जी, विशाल मैरी, पुराना पिंड आओ। लैओ जी, एह् बी अपने चक्करें कोई। मुर्गी का अंडा खाओ। अंडा मुर्गी दा होंदा, होर केह्ड़ा? केह् आखां हून में? बावे दी बर्फी खाओ, बिल्कुल। एह् बी मसालेदार चीजां खाओ। लै भाई, साढ़े इत्थै जम्मू डाक्टरें दी कमी ऐ। लोक ऐवें अपने पीजीआई चंडीगढ़ जा दे, कुतै कुतै लाज करान जा दे। इत्थै दिक्खो किन्ने देसी लाज थ्होआ दे न। कोई आखा लस्सन खाओ, कोई आखा गंढे खाओ, कोई आखा रम्मू दा पैग लाओ, ठीक ऐ, कोई आखदा ढल्ले खाओ, लैओ जी। फिर कोई शौंगी बी दस्सा दा, कोई छुहारे बी दस्सा दा, ठीक ऐ, कोई आखा लूना फक्का मारो, कोई आखा ठंडी खूही बर्फी खाओ। किन्ने स्याने स्याने साढ़े, मतलब, इत्थै जम्मू डाक्टर, मतलब, छप्पे दे ना, इं'दा टैलेंट बाह्र निं आया ऐ। अगर बीपी ठीक करना है तो सुबह राजपुरा पार्क मॉर्निंग वॉक करने आओ। लै, एह् अपनी स्कीमें च, ठीक ऐ। ओ भ्रावा, नेईं, पपीता खाओ। लै भाई, इक होर फ्रूट आई गेआ, साक्षी भगत होरें लिखेआ, पपीता खाओ। मगर जिसी खलाना, ओह् निं लब्भा दी। हून मिगी लग्गा दा बचैरी नस्सी गेई ओह्। बस करो, हून किन्ना खाना? हैं? ऐं गल्ल थोड़े ऐ, सगन पाए दा, जिन्ना मर्जी खाओ। टींडे खाओ। Sir, leave this topic, new topic शुरू करो। लै जी, छड्डो। में, तन्वी बख्शी, में तुसेंगी सनां इक, एह् सारा कित्ता कराया कोह्दा ऐ? एह् जड़ कु'न्नै पुट्टी ऐ? एह् पुट्टी ऐ अनन्या शर्मा ने, जिसी पैह्ले सोना दे नांऽ कन्नै जानेआ जंदा हा, जेह्ड़ी सोना दे नांऽ कन्नै आंदी, मेरे आस्तै अदगर दी चाह् बनाइयै आह्नदी। एह् उ'न्नै पुट्टेआ सारा पुआड़ा। आखा दी, तुं'दे आने कोला पैह्ले पता केह् आखा दी ही? आखा दे, "अज्ज ओह् दीदी निं आई ऐ, जेह्दा बीपी बार-बार घटी जंदा। ते जि'यां तुस आए, और उ'नें तुसें ते थोह्ड़े ते पता लग्गन दित्ता भाई, उ'न्नै इन्नी गल्ल।" आखै, "ओहो, welcome दीदी, welcome दीदी।" दिक्खेआ किन्नी चलाक ऐ। दिक्खेआ हून इ'न्नै थल्लै कमैंट बी करने अधगर आह्ली चाही ने। एह्दा ओह् कीता कराया सारा। सांबा बी लागे चक्कर जी, गजरेला खाओ, जगरेला। इन्ने जवाब सुनियै तुस मूंह ठीक करी ओड़ेआ। आय हाय हाय, मधुबाला जी। ते मूड ते ठीक, हां, दिक्खेआ तन्वी बख्शी मुस्कान आई नी। में तुसें सनाना, साग ढोडा खाओ, किन्नियां वैरायटियां आइयां। ब्याह् कदूं करना? लै भाई, ब्याह् बी यार, हून तुसें दस्सना पौना ब्याह् कोई, जां इ'यां कोई वीडियो कैसेट दस्सी ओड़ां कुसै ब्याह् दी। इ'यां बी मुड़े दा सैह्रा लग्गे दा होंदा, अपना बनाई ओड़ना में। भाई, टैम लग्गना थोह्ड़ा, दिक्खो, एह् दिक्खी सुनियै कम्म होंदे न के। कुलदीप, हां जी, पैग लाओ, सेई जाओ। नेईं भ्रावा, पैग पुग निं लाना, मैगी खाओ। लैओ भाई, हून सारे आखा दे गोलगफ्फे, आपका लाइव मस्त है भाई। Thank you so much सपना शर्मा जी। ते इत्थें बड़ियां खाने पीने दे इत्थें चला दे न सिस्टम। ते तुसें में सनां, इक भ्राऽ ने ब्याह् आह्ली गल्ल कीती ऐ, में तुसें सनाई ओड़ना, बड़े ब्याह् दिक्खे होने तुसें जिंदगी च, बड़े ब्याह् दिक्खे होने, मगर जिस बेल्लै मेरा ब्याह् होग ना, कसम करियै आखां तुसें, लोक इ'यां ना, ऐसा ब्याह् करो, ऐसा ब्याह् करो, इ'यां स्टेज पर ना ऐसा प्रोग्राम होग ना रंगो रंग, मतलब लोक खड़ोई खड़ोइयै दिखङन। यकीन मन्नो, तुस खड़ोई खड़ोइयै दिखङन, मेरे कोल लखाइयै लेई लैओ। पता कैह्ली? कुर्सी कोई निं ना लुआनी ऐ। आपे खड़ोइयै दिखदे फिर लोक, ठीक ऐ? कुर्सी निं लुआनी भाई कोई बी ऐ। दिक्खो कि'यां खड़ोई खड़ोइयै दिखदे न लोक। सानू बी रिप्लाई कर दो अजय वर्मा जी, लै तुसें बी करी ओड़ेआ, ठीक ऐ। मानसी बख्शी जी, कॉफी पीनी चाय? नेईं, तुस कॉफी बी लेआओ, चाह् बी लेआओ। मिस्टर मीर हुसैन चौधरी भाई, कैसे हो? बधिया जी। गुलशन फौजी, सर, जुंखां पेदियां थोड़ी बड़ी खुरक। आहो, जुआं थोड़े चिच्चड़ियां पेदियां भ्रावा। सवेरै जाना परमंडल कोसे पानियै शनान कर, दिक्खेआ मरदियां नी सारियां। बदरा, आपको 4 साल की लड़की ऐशवी आपको लाइव देख रही है, नाम लो उसको। हैलो ऐशवी बेटा। हां जी, मम्मी होर ठीक न। ते सुन लेआ तुसें, ब्याह् ऐसा करगे, लोक खड़ोई खड़ोइयै दिखङन ब्याह्, क्योंकि कुर्सी कोई निं लुआनी ऐ। दूई गल्ल एह् तुसें सनां में, मतलब कि ब्याह् च जेह्ड़े बी लोक, मतलब कि ब्याह् च आङन, इन्ना ज्यादा इंजॉय करङन, इन्ना ज्यादा इंजॉय करङन, कोई रोक टोक निं, जिन्ना नच्चना ऐ नच्चो, जिन्ना नच्चना ऐ नच्चो। स्टेज आह्ले पासै दिक्खो तुस, सगन सुगन पाओ, अद्धे घैंटे दा तुसें ब्रेक मिलना फिर। कैह्ली? अद्धे घैंटे जि'नें जि'नें जाना अपने घर रुट्टी खाइयै ते फिर ओह् परतियै बापस आइयै फिर इंजॉय करो, फिर नच्चो। तुस बी केह् चेता रक्खे, भ्राऽ दा ब्याह् अटैंड कीता तुसें। बोलो अनन्या जी, तन्वी बख्शी जी, लैओ उं'दे कोला जवाब, क्योंकि उ'नें सारी एह् फसाद दी जड़ उ'नें गै। दिक्खो, अस की अपने गल लैचै, जि'नें मतलब कि गल्ल छेड़ी ही। फौजी भ्राऽ दी तरफा जै हिंद, जै हिंद भाई। नीरू राजपूत, शिव खोड़ी भी आ गए। 101 रपेऽ छकन, कोई गल्ल निं भाई, 101 आह्लें गी थल्लै बठाइयै दाल, चौल, अम्बल, फर्स्ट क्लास, सलाद बी देई ओड़गे दो दो पीस, कोई खीरे दे, मूलियें दे। फिर जेह्ड़े 501 कोला उप्पर न, उ'नें थोह्ड़े दूए आह्ले पासै जित्थै स्टाल स्टूल लग्गे दे होङन। आपकी शादी कब है भाई? अरेंजमेंट सारा होई गेदा, बस कुड़ी दिक्खना बाकी ऐ, बाकी लोहाई ए टू जेड असें पंत बुक करी लेदा, भूषण पंत। सर प्लीज मेरा नाम लो, निमृत कौर जी, अक्षय खजूरिया सर। यार एह् गल्लां निं पुच्छा करो तुस फिर। हां, 501 रपेआ बी लाई लै मेरा भ्राऽ, हून 500 थोह्ड़ा शैल लगदा। डोगरी जम्मू की शान 101, 1 रपेआ बी लाई लैओ कन्नै। स्कूल बंद होई गे, बड़े खुश हो अनन्या शर्मा जी। मिगी पता स्कूल तुं'दा कुत्थै ऐ, गांधी नगर कुतै, इ'यां कुतै शास्त्री स्कूल ऐ। नशेई होए। रुकी जन्ने आं इक मिंट। आखदे नशा होऐ ते थोह्ड़ा रुकी जाना चाहिदा, अपशगुन होई जंदा। सर, तिन्न लेयर पे कोई एडवाइस? एह् तिन्न लेयर केह् ऐ? पैह्लें मिगी बी पढ़ना पौना भाई। 11 रपेऽ छकन, 11 आह्ले ते पतासे बी निं थ्होने, में पैह्लें सनाई ओड़ना। अपने ब्याह् पर सपना चौधरी बुलाओ। अच्छा, सपना चौधरी सद्दां में, हैं? ते मेरे आह्ले पासै कु'न्नै जाना फिर? जेह्ड़े तुसें सगन लेई आए, तुसें सपना चौधरी बी सुट्टी ओड़ने सारे। बीर तुं'दा फिर सगना दे लफाफे खाल्ली। ऐ गल्ल निं होंदी बीर। सर, आप अपना यूट्यूब चैनल खोल लो, आप कॉमेडी अच्छी करते हो। तुषार रैना जी, एह् यूट्यूब चैनल ही ऐ भाई। इत्थै में हून लाइव आई ना कदें कदें। 11 रपेऽ छकन आह्लें गी में आखां मुंगफली पतासे निं थ्होने। दूरा गै छड़ी स्टालें स्टूलें दी खुशबू सिंगियै ते जाई सकदे। आपका बर्थडे कब है? राधिका जी, मेरा जन्मदिन आंदा ऐ जी 24 मार्च गी। 499, 2 रपेऽ बद्ध करियै 501, 2100 आह्ले दी ऐ परमिशन। एह् स्टाल बी खाई सकदे, लफाफे पैक बी कराई सकदे रमन शर्मा जी। नरेंद्र पाल जी, 11,000 सर मेरा, क्या बात ऐ। अननोन जी, तुसें ते फिर अस स्पैशल ओह् देगे ना, मतलब कि तुं'दे कन्नै ते असें डांस बी करना फिर। 11 रपेऽ शगन में पैह्लें सनाई ओड़ेआ, 11 रपेऽ शगन आह्ले इ'यां चांपें चूंपें दी खुशबू समझियै घरै गी चली जाएओ। चलो जी, कमैंट थल्ले करने आं, बड़े सारे कमैंट होई गेदे, या 5100, हैं भाई, सगन पा दे न आनलाइन, इ'यां छड़े सुक्के गै। 31,000 लैके उधार, मुस्कान भगत होर दिक्खेआं, पता निं किन्ने जीरो लाई ओड़े न, किन्ने होए न एह्, मिगी बी निं गनोआ दे एल्लै। प्लीज मेरा नाम लो, एस क्रीम बड़ी भेजी ऐ तुसें, एस एस प्रिंस राजपूत जी। भाई मम्मी को आवाज लगाओ, मम्मी, ए मम्मी। अनन्या शर्मा होर बड़ियां हस्सा दियां, केह् गल्ल? Shining star, hello Suresh Sharma ji. जेके शॉर्ट्स, मोए मेरा तू फैन, मोया मेरा तू फैन। एह् निं समझ आई भाई गल्ल ऐ। सर, स्टाल किन्ने होने? स्टाल भाई, स्टाल दिक्खो, एह् स्टाल पुच्छने होने हक्क ऐ जिन्नै 500 कोला उप्पर सगन पाना। स्टाल दिक्खी लैगे यरा, स्टालें दा केह् ऐ? लाई लैगे दरकोलें दा अम्बल, 1 किलो खंड, एह् ते गीतें गूतें च गै आएओ फिर। में पैह्लें सनाई ओड़ना, सगन घट्ट पागे, बराती आह्ली पर्ची गै कट्टी ओड़नी बिच, बराती आह्ली चिट्ट गै लानी। चिट्ट लानी, चिट्ट केह् लानी? चिट्ट ते नेईं लानी ऐ, मिगी पता केईं बगैर चिट्टै पुज्जी जाने। उत्थै लिखना गै निं ऐ भाई रिसैप्शन कुत्थै रक्खी दी ऐ, बरात कुत्थै रक्खी दी, छड़ा सांती दा भत्त लिखना, मुट्टे चौल, आह, नजारा बज्जी जाना इ'यां। दाल, मांह् छोलें दी दाल, है नी? ते बिच थोह्ड़े राजमांह् पाई लैने ते अम्बल, मुट्टे चौल चलै, कन्नै गोभी आम होना उसलै 5 रपेऽ किलो, 5 रपेऽ धड़ी गोभी, छड़ी पूड़ियां पलाइयै, पैह्लें आंदे पूड़ियां खानियां, पानी पलाई पलाइयै आफरी जान सारे। उषा देवी जी, मेरा भी मार्च में आता है, कट्ठे करी लैगे गठबंधन, अपना केह् आखदे, जन्मदिन, गठबंधन सरकार तुसें बड़ी बारी सुनी, गठबंधन बर्थडे मनाई लैगे, ठीक ऐ। केक तुं'दे आह्ले पासा, मोमबत्ती मेरी, माचिस बी मेरी। भाई सर्दी में करना, मूंगफली के गीत गवाने हैं, ठीक ऐ जी भाई, सर्दियें करी लैगे, इ'यां करी लैगे ना, सर्दियें गीत गवाई लैगे, ब्याह् गर्मियें करी लैगे। होर सनाओ भाई, तुं'दी बी गल्ल रक्खी लैने। हमारे भी जम्मू यूनिवर्सिटी की क्लासेस ऑनलाइन हो गई हैं फर्स्ट सेम वालों की। सर जी, योगिता शर्मा जी, क्या बात है, मुबारखां फिर तुसें। रिएक्ट होर आखदे, "भ्रा जी, कुड़ियें दे उप्पर कोई गल्ल सना दो।" भाई, मरोना कुड़ियें कोला, एल्लै दिक्खेआ, मैक्सिमम कुड़ियें इत्थै यूनिटी ऐ एल्लै। की मेरा चूंडा पटाने ओ? भांगड़ा पाना बीर, बिल्कुल भांगड़ा पाना, मगर कसम लग्गै डिग्गना कुसै ने निं, उल्टियां कुसै ने निं मारनियां। ठीक ऐ, में पैह्लें सनाई ओड़ना, भांगड़ा मारो जिन्ना मारना, स्टेज तोड़ी ओड़ो, मगर कुत्थें? रिसैप्शन पर निं, ना, ओह् भ्रावा मेरी होनी लग्गी दी, कुड़ियें आह्ले पास्सै, खिच्च के। अद्धा किलो खंड देनी बस, ऐ गल्ल निं, अद्धा किलो खंड आह्ले निं में बनन देना। सौह्रे नेईं जाना, अ'ऊं घर गै लाना क्वार्टर। पैह्ले बी गेआ हा सौह्रै, कुसै ने निं पुच्छेआ। आखदे हे, "साले साढ़ा जीजा कैह्ली रुस्सेआ?" जा आखेआं तुं'दे जीजे गी, जा आखेआं तुं'दे जीजे गी, लत्ता गी होआ पलस्तर, सौह्रे नेईं जाना। में गोल गफ्फे खाने, लक्ष्मी शर्मा जी, गोल गफ्फे ते तुसेंगी खलागे। वैसे है ना, कुड़ियें गोल गफ्फे बड़ी शौकीन होंदी। "भैया, सैल्ला वाला डालना, खट मीठा चटपटा।" भैया, आपके घर का काम कैसा चल रहा है? सोनम जम्वाल जी, बड़ा वधिया चला दा। एल्लै रोकी ओड़े दा फिलहाल कम्म थोह्ड़ा। सारे टब्बरें दे कपड़े बी हैं, क्या बात ऐ। एह् ले आंदे ओ बंदे, प्रिया शर्मा जी, हां, एह् ले बंदे चाहिदे मिगी। 51,000, सने टब्बरें कपड़े, रवारे दा बिल्ली दा कंबल। जै माता दी सर, वैडिंग में इनवाइट करोगे? बरात च बी, बरात च चिट्ट बी लगानी ऐ। मिक्की शर्मा जी, चिट्ट लागे तुसेंगी, मगर एह् निं लिखना ओह्दे बरात जानी कुत्थें ऐ। लोह्ड़ी कुत्थें कुत्थें मंगनी भाई? सारै उं'दे पूरे इलाके च, सांबा, उधमपुर, अपना रामबन, विजयपुर, कठुआ, सब जगह, बख्शीनगर। भाई, आपकी शादी हो गई है? नेईं भ्रावा, रंड बरंडा फिरा ना। अक्षत जम्वाल जी, नेईं, हल्ले निं होई दी ऐ। ते चलो जी, में कमेंट बड़े ढेर लग्गी यार। 1 रपेऽ 2 पैसे शगुन देना, कन्नै 200 ग्राम गरी। ना, एह् कम्म निं करना। एह् फ्ही इ'यां करगे, में निं खेलना यार, एह् गलत गल्ल ऐ। अब तो लाकडाउन लग्गेआ तां ते प्लैनिंग चला दी पूरी। बीर, इक रिंग तुआढ़े लेई, क्या बात ऐ। लक्ष्मी शर्मा जी, ङूठिया, में उंगलिया नाप लेई लैओ पैह्ले। भैया, गोल्ड की चेन, क्या बात ऐ। गल्लें कन्नै तुस प्हाड़ बी ढाई ओड़दे। गीत भी गवा देंगे खंड के, क्या बात ऐ प्रिया शर्मा जी। इ'यां कम्म करेओ ना, खंड खुंड रैह्न देओ, सिद्धे गन्ने आह्ले आन, जेह्ड़े जेह्ड़े आंगे चूपदे जाङन सारे। मेरे घर बी I ओ। अननोन जी, तुसें नांऽ ही अपना अननोन रक्खे दा। सर, रिटर्न में शक्करपारे तो दोगे ना? हां, बिल्कुल, शक्करपारे घरा दे बनाने असें। स्पैशल रंग पुआना, लोक बनांदे संतरी सुंतरी रंग दे, में अपना फेवरेट कलर पुआना भाई। केह्ड़ा? नीला। सर, लव मैरिज करोगे या अरेंज मैरिज? भाई, मैरिज ते अरेंज गै करनी भाई। हम देखें आपके लिए लड़की। हां, तुप्पो, तुप्पो तुस। कुड़ी केह्ड़ी इत्थै संदूख पैक करियै बैठी दी ऐ भाई। चलो भैया, सैल्ला वाला खट्टा वाला डायलॉग बोलना मस्त। आहो भाई, में दिनें दा इक वीडियो बी बनाई ही में, ते कुड़ियां केह् करदियां, मतलब इक गोलगप्पा आह्ले मूंह च होंदा ना, ते दूआ, "भैया, ओह् सैल्ला वाला देना।" "नहीं भैया, वो दे दो खट मिठा, खट पठा, खट मीठा, खट मीठा।" कितने बंदे लोगे शादी में? भाई, बंदे ते मेरे स्हाब कन्नै कोई सत्त अट्ठ गै लेने ते इक मेरा भापा होना जिन्नै मिलनी करनी ऐ, इक मेरी मां होनी जिन्नै मिलनी करनी ऐ, ते त्रै भ्राऽ, त्रै भरजाइयां बनी गे, ओह् पिच्छें केह् बचेआ? नीले शक्करवारे, और नीले कोई भी हो जाए, होनी चाहिए, चाहे लव हो या अरेंज। बिल्कुल जी, लव शव ते होंदा रौंह्दा। सोनम जम्वाल, दिक्खेआ किन्नी स्यानी गल्ल कीती ऐ कुड़ी ने। ठीक ऐ, एनीबॉडी लव फूड? हां, बिल्कुल जी, रुट्टी शुट्टी ते खन्ने आं, अरेंज ही करनी पड़ेगी क्योंकि आंटी से मार पड़ेगी। आहो यरा, आंटी दा बड़ा खौफ ऐ मिगी। खौफ निं, मतलब इ'यां थोह्ड़ी परंपरा कुछ उस स्हाब दी ऐ नी, ठीक ऐ, तां करियै। सर, रिंकू मास्टरवाली जी का गाना सुना दो। यार, गाना मिगी आंदा होंदा, डोगरेओ मिट्ठी मिट्ठी डोगरी बोलेओ, 51 रपेऽ और भाजी बी दर्जन कचौरियां। क्या बात ऐ। हर्षवर्धन सिंह मन्हास जी, एह् साढ़े पूरे डोगरी वर्ड जेह्ड़े इ'यां तुस बोला दे, साढ़े डोगरी लोक इ'यां गै बोलदे भई भाजी देनी, ठीक ऐ। डोगरी पंजाबी केह्ड़ी मती घैंट? भाई दिक्खो, में इक गल्ल सनाई ना तेजिंदर सिंह संधू जी, पंजाबी अपने लैवल च चंगी ऐ, डोगरी साढ़ी अपने लैवल च चंगी ऐ। साढ़ा फर्ज निं बनदा, में इक डोगरा होने नाते इन्नी गल्ल कदें बी निं आखगा जे पंजाबी माड़ी ऐ, ठीक ऐ, और डोगरी ते में कदें बी निं आखगा माड़ी ऐ। भाई, डोगरी थाह्र डोगरी, पंजाबी थाह्र पंजाबी, हर इक दी अपनी अपनी सैल्फ रिस्पैक्ट ऐ, अपनी अपनी भाशा न, अपनी अपनी मिट्ठी बोल्ली ऐ, ठीक ऐ। ते अस ते पंजाबी प्यार करने आं, बट पैह्लें अस प्यार करने आं अपनी मां बोल्ली डोगरी गी, ठीक ऐ जी। ते माड़ी कोई बी निं ऐ। एह् आपे बिच्चें सक्कियां भैनां, सक्की भैनें थोह्ड़े लड़ाना होंदा आपे बिच्चें। भ्रा जी, लव यू, पर कुड़ियें उप्पर गल्ल सना दो, में अभी तक। भाई, कुड़ियें उप्पर केह् गल्ल सनां हून तुसें, की चुंडा पटाने ओ मेरा? आप हमारे कमेंट, साहिल त्रिपाठी जी, भाई, तुं'दे कमेंट ते में हुनै गै दित्ते, ठूठी खाया करो। एह् कुसी आखा दे तुस? तन्वी बख्शी ते निं आखा दे, जेह्दा बीपी लो होई गेदा? ना धुप्प रैह्नी, ना छां बंदेआ, बस इक रैह्ना रब्ब दा नांऽ बंदेआ। बिल्कुल जी। ठूठी बी देगे, ओए नच्ची जे साढ़े नाल, ओनू ठूठी बी देआंगे। बीर नच्च लै, बीर नच्च लै, भाबी नी तू नच्च लै, तैनू ठूठी बी देआंगे। ब्याह् दा नांऽ सुनियै मूंह पर बक्खरा गै बलश, क्या बात ऐ, बलश होना निं ऐ, रूप चढ़ी जंदा। शिवानी शर्मा जी, इन्ना बलश, तौबा, तौबा, बस, बस, केह् करना फिर, ब्याह् ते कदें कदालें गै होंदा होना। ते मेरे लेई ते भाई, लोकें लेई होंदा होना चाऽ चू, मेरे लेई कोई ब्याह् श्याह् चाऽ निं ऐ, मेरे ते भाई एम इन लाइफ। थुआढ़ा चुंडा बी ऐ? आहो, है निक्का जेहा इ'यां। अस डोगरे आं, बिल्कुल जी, अस डोगरे आं, आखने आं शाना कन्नै। अक्षत अग्रवाल जी, मबारखां हो 100K दियां, बहुत बहुत शुक्रिया जी, तुं'दे सभनें दा प्यार आशीर्वाद साढ़े कन्नै। सर, शादी कौन सी हाल पर करोगे? हाल हूल केह् करना भ्रावा? अपना टैंट लाइयै दो बांह् शमैना खड़ा करियै पतकाई ओड़ना ब्याह्। जेह्ड़े चार पैसे बनगे, बंदा कुतै अपना घूमन शूमन जंदा, समझा करो। उमर किन्नी होई? उमर निं पुच्छनी, ना, ना, ना। टैंशन लाओ, अस डोगरे आं। नेईं, तजिंदर सिंह संधू जी, गल्ल ओह् निं ऐ। जे तुस पंजाबी बी होंदे, तां बी भाई मेरा इ'यो गै जवाब होंदा, क्योंकि साढ़ा निं फर्ज बनदा अस कुसै गी मंदा बोलिए। में ते एह् आखना कि अगर कुसै गी तुस चंगा निं आखी सकदे, मंदा बी नेईं बोलो। पर पंजाबी अपने लैवल दी बड़ी अच्छी जुबान ऐ, मिट्ठी जुबान ऐ। साढ़ी अपनी डोगरी अपने अलग लैवल दी ऐ, है ना? कुलदीप भाई, मैं भी यूट्यूबर हूँ। क्या बात है, मुबारखां जी। भाई जी, जंगल गली कब आना है? अब तो it's snow भी हुई है। डोगरा फौजी जी, हून बस जल्दी गै आना ऐ। हाँ, गोवा वाले बीच में, हाँ, भ्राऽ समझियै दिक्खी शिविंदर, शरारती तत्व ऐ। भैया, कभी बख्शीनगर भी जाना प्लीज। बख्शीनगर बस में हून दाखल होन गै लगा। सोनम जम्वाल जी, तुस आई जाएओ टिफन रुट्टी लेइयै। सर, कसम कन्नै बड़ी घैंट कॉमेडी करदे ओ तुस। बहुत बहुत शुक्रिया जी, साहिल त्रिपाठी जी। शुभम होर लिखदे न, "डोगरी साढ़ी दादी ते हिंदी साढ़ी मां, दादी थाह्र दादी ते माऊ थाह्र मां।" क्या बात ऐ, क्या डयलाग मारेआ तुसें। अस डोगरे आं, आखने आं शानै कन्नै, असें जित्तियां न जंगां घमसानै कन्नै। सर, मेरा रियल नाम मान्या है। शुक्र ऐ तुसें कुतै भेत पुट्टेआ। अस फिर तन्वी बख्शी करी करी करियै किन्ना तुसें ओह् देई ओड़ियां तुसें। मतलब, तुं'दे ते हस्पतालै च पर्ची बी बनी गेई तन्वी बख्शी नांऽ दी, भई एह्दा बीपी लो ऐ कुड़ी दा। स्हेई सनाना चाहिदा, मान्या नांऽ ऐ। हून अगली बारी मान्या नांऽ कन्नै आए, दिक्खेओ, इ'यां पैह्लें सोना आंदी ही ना, अजकल ओह् केह्ड़ी शर्मा, अनन्या शर्मा करियै आंदी ऐ। एह् 1.5 ग्राम ठूठी केह्ड़ी होंदी भाई? पत्नीटाप कब जाओगे भाई? हून ते मिगी लग्गा मुश्कल ऐ, दिक्खने आं कुतै प्लान बनोग ते तां, मगर एल्लै ते फिलहाल बच्चें दे पेपर पूपर चला दे न ते में ओह्दे च गै बिजी आं, थोह्ड़े पेपर चैकिंग ड्यूटी श्यूटी होंदी ऐ। शादी कब है? हल्ले निं भाई कोई बी प्रोग्राम ऐ। अस ते मैरिज कार्ड बी बनाई लेआ। हां जी, कोह्दा? 51 रपेऽ शगुन। आपका फेवरेट सिंगर कौन सा है? भाई, मेरे ते इ'यां गै बड़े सारे सिंगर फेवरेट न, बट सुखविंदर सिंह दा भाई बड़ा बड्डा फैन आं। एसिडिटी हो गई ऐ ठूठी कन्नै। हां भाई, गैस गूस ते बनी जंदी फिर। मिगी बी लेई जाओ पत्नीटाप भाई, में आपे जांग तां ते तुसें बी लेई जागा। पीहू, अनन्या पीहू खुशी, पीहू जी थुआढ़े बनाई लेआ। हम शादी में आ जाएं? बिल्कुल जी, मोस्ट welcome, आओ। बच्चों को नंबर अच्छे से दे देना भाई। दिक्खो जी, नंबर आह्ले पासै ते में कॉम्प्रोमाइज़ नेईं करदा ऐ। जेह्ड़ा जिन्ने डिजर्व करदा उसी इन्ने देई ओड़ने। यासिर हुसैन जी का सॉन्ग सुना दो। बिल्कुल जी, यासिर हुसैन दे टप्पे दिक्खियै में अपने डोगरी टप्पे शुरू कीते हे, मौजू आह्ले। ते ओह्दे च मेरा इक हा, "ओ धुप्प भखदी सेक लेइयै, ओ धुप्प भखदी सेक लेइयै, ओ धुप्प भखदी सेक लेइयै, कुड़ियां दी छड्ड परवाह, चल मुड़ेआं नू वेख लेइयै, होए। ओ तिली छट्टनी लेइयै छाननी, ओ तिली छट्टनी लेइयै छाननी, ऐतकी फरवरी च मम्मी तेरी नूंह् आह्ननी।" तन्वी बख्शी होर लिखदे, "सर, आपके बच्चे भी हैं क्या?" बच्चे मतलब मेरे स्टूडेंट्स, जि'नेंगी में पढ़ाना स्कूल च, ट्यूशन च, बच्चें दे पेपर होआ दे, ओह् गल्ल में आखेआ। अर्श किचन होर लिखदे, "भैया, आप हमें बुलाओ या ना, मैं खुद आई जाना शादी में आपकी।" मोस्ट welcome जी, तुसें केह्ड़ा कोई कड्ढन लगा, आई जाओ। भैया, शादी के बाद यही गाना चलेगा, नो मोर छड़ा मुंडा, नो मोर छड़ा, नो मोर छड़ा मुंडा, नो मोर छड़ा। भाई हां, लागे की निं लागे, चाऽ कन्नै लोआगे। 6 किलो खंड, मुस्कान भगत होर भेजा करदे न। मैं भी आपका बहुत बड़ा फैन हूँ, अभी ड्यूटी पे हूँ, फौजी हूँ, टाइम नहीं लगता फोन चलाने दा। जब भी टाइम लगता आपकी वीडियो अपडेट जरूर देखता हूँ। साहिल त्रिपाठी जी, thank U और जय हिंद। थुआढ़ा एम, बिल्कुल जी, समझी गे तुस। चलो, हून में कमेंट करन लगा थल्ले। भाई, सांबा आओ, कन्नू करलूपिया के पास। ओके भाई, सुपर्ब, इक नंबर कॉमेडी, इक नंबर सूआ ते बड़ा सुनेआ भाई, इक number comedy, thank U. 11 रपेऽ दा शगन, भाई, एह् कम्म निं करा करो, फिर 11-11 रपेऽ करियै में ते रेही गेआ भान घाटा कट्ठा करदा फिर। भाई, इक बार बोल दो, "वू, मैं ते डर गई, मैं ते ठर गई।" हां, ओह् डर गई ते मेरे वीडियो च बी आंदा। जम्मू शैह्र ऐन पेई, जम्मू शैह्र ऐन पेई, असें ठंड नेईं लगदी, असें बुक्कल मार लेई, होए, बू, मैं ते ठर गई। ते तन्वी बख्शी होर लिखदियां, "सर, मुझे बुलाओगे शादी में?" जरूर बुलागे, मगर अपना बीपी कंट्रोल करियै। इत्थै जे तुसें चांपे चूंपे रज्ज लाई लेआ नी, ते फ्ही बीपी तुं'दा घटियै ते बिपता साढ़े लेई बनेआ नी। शादी तो पक्की होन दो, बस इ'यो ते गल्ल में राधिका जी ने कोल्ले दा सना दा आं, "सर, तुस ट्यूशन पढ़ाने ओ?" हां जी, आरव संगवाल जी, बिल्कुल में ट्यूशन पढ़ाना। अपने स्कूल दी ड्यूटी जेल्लै मेरी खत्म होंदी ऐ ऑनलाइन क्लासेस दी, एल्लै ते पेपर होआ दे, ते उसदे बाद मेरा ट्यूटोरियल, उसदे ट्यूशन पढ़ाना। उत्थूं जेल्लै फ्री होना ते फिर शामीं होम ट्यूशन दिन्ना, ते रातीं 9 बजे धोड़ी फ्री होना भाई। आपके एक्सप्रेशन, मैं तो डर गई, तगड़ी कॉमेडी है सर आपकी। Thank U. भाबी तेरा भ्राऽ, भाबी तेरा देर निक्कड़ा, मेरे नांऽ दियां वेलां करांदा। सालियें गी 2100। बिल्कुल जी, मरे में कल्ली कल्ली निं देना 2100 ऐ। मतलब जिन्नियां बी होङन, जेह्ड़ियां मी पता ना उस टाइम, इ'यां भाएं सक्की बंदे दी इक बी साली निं ना होऐ। एह् गल्ल तुसें में सनाई ना, में दिक्खो ब्याह् ते नेईं कीते दा, मगर इन्ना ऑब्जर्व जरूर कीते दा, मतलब इ'यां दिखदा रौह्न्ना ना मी। इ'यां भाएं सक्की साली ओह्दी इक बी निं होऐ, ब्याह् दे बाद भाएं इक निं लब्भै, इक बी निं मिलै, उत्थै मां एह् किन्नियां कट्ठियां होई जंदियां, कोई 15-20 कट्ठियां होई जंदियां, सारें दी बक्खरी बक्खरी डिमांड होंदी। ते भाई 2100 रपेआ फड़काना में, आपे बिच्चें बंडी लैओ जेह्ड़ा आंदा, 60-70, 70 रपेऽ जेह्ड़े बी हैन। Wow, great, so hardworking you are, lots of luck. Thank you so much, Sudha Jamwal ji, thank you. Reality है भाई जी, है ना रियलिटी? आप जिम जाते हो ना? भरावा, कुत्थै इत्थें ढिड्ड निकले दा। जुत्ती दो लेई जाना भाई, जुत्ती में नैलन दी चप्पल पाइयै जाना त्रुट्टी दी। छपैल दियां सालियां छपैल दियां रौह्न, पुआने पैरें आइयां घर, इ'यां बी गड्डी जाना, बुक ते होई दी होंदी ऐ, बुक गै लग्गे दा होंदा अग्गें। गड्डी जाना, गड्डी जाना, छपैलो, ओह् भाएं टुट्टी नुक्क पाई जानी। मिगी पता ना सालियां केह् करदियां न। गाली निं कड्ढा दा में, सालियां मतलब इ'यां रिश्ता दस्सा दा में तुसेंगी। बाय बाय, गुड नाइट आयुष जी। सेई जाओ फिर, तुसेंगी नींदर लग्गी दी होनी ऐ, झुआके लग्गा दे होने। चार पेटियां। बिल्कुल जी, जि'नें जि'नें दिक्खी लेआ, जरूर कमेंट करेओ। जुकाम हो गया तुसेंगी होया, मी ते मसां मसां ठीक होया, कैह्ली लोआने मिगी? लोहड़ी खेलनी इस बार कठुआ में आइए सर जी। बिल्कुल। सालियां किन्नियां? भाई, मिगी हैनी पता, मेरे ते कोई कड़माई बी निं होई दी। सर, केह्ड़े स्कूल च पढ़ांदे ओ? केसी। जुकाम होया पेआ मैनू। अच्छा, तुसेंगी होया ऐ जुकाम। लक्ष्मी शर्मा जी, लक्ष्मी शर्मा जी, तुस इ'यां पंजाबी भाशा बोला दे, कुतै पंजाब दा निं बिलोंग करदे तुस? लव फ्राम पंजाब, W47K। भाई, एह् केह्ड़ी बंदूका नांऽ लिखी ओड़ेआ? प्रिया शर्मा जी, आप बोल देना कि हमारे कल्चर है बिना शूज़ के जाना। हां, में इ'यां आखेआ, में बड़ा किश आखी सकना। में आखना, भाई, साढ़े च इ'यां गै होंदा, ठीक ऐ, साढ़े रवाज ऐ। बस, जेल्लै कोई गल्ल करनी, आखना, साढ़े च रवाज ऐ, भाई, पुआने पैरें मुड़ा जंदा, पुआने पैरें आंदा। ओह् सक्खना बोझै जंदा, सक्खने आंदा। आखदे, भाई, जेल्लै मुड़े बोझै पैहे होन ना, ग्रैह् चंबड़ी जंदे। असें बोझै कोई पैहा निं ऐ, दुहार करी लैना सालियें कन्नै। पैग नाल पैग चक्क लांदे, रुट्टी मिगी हैनी थ्होई, मिगी हैनी। गारंटी वाली चेन आपकी, आपको सर मेरी तरफ से। Thank you so much ji. Old monk, हां, ओल्ड मंक ठीक ऐ। मेरे आस्तै निं भ्रावा, जेह्ड़े ठंड ठुंडू च बचैरे ड्यूटी श्यूटी देआ दे होंदे। इंस्टाग्राम उप्पर लाइव आओ भाई, दिक्खने आह्ले इत्थूं थोह्ड़ा जेहा फ्री होने आं ते। लव फ्राम आर एस पुरा, 11 रपेऽ छकन आह्ले भाई, नेईं यार, में निं खेलना फिर। जाना सक्खने, आना मक्खने। भाई, इब्बी कोई जुगती आ। हां जी, पंजाब तों जुकाम होया पेआ। अच्छा जी, पंजाब आह्लें बी साढ़ा प्यार ऐ भाई। पंजाब थमां असें पेटीएम कर देना सालियों को। एह् पेटीएम कन्नै निं मनदियां, कैश मंगदियां अगलियां सालियां मेरियां, मतलब जेह्ड़ियां बी होंदियां न सालियां। ब्याह् धड़ी कढ़ाई जां करना जां दाढ़ी रक्खनी ऐ? ब्याह् धड़ी कढ़ाई, दाढ़ी कटाइयै कर, नेईं, दाढ़ी निं कटानी बीरै, दाढ़ी अपनी शान ऐ। इ'यां थोह्ड़े ऐ, कोई बी चीज खन्ना भ्रावा, पैह्लें मुच्छें गी भोग लगदा। भाई, सालियां बड़ा मजाक करदियां ते अस घट्ट करने आं। सालियें रोआइयै ते इन्ना होना में, क्यों इंस्टाग्राम पे ज़्यादा अच्छा दिखेगा? नेईं, इंस्टाग्राम पर केह् होंदा पता, में तुसें सनां, इंस्टाग्राम पर केह् होंदा कि केईं केईं, पैह्लें बी इक बारी भ्राऽ साढ़ा आए दा हा इंस्टाग्राम पर, जेल्लै में कुसै ने लाइव आना ना, फिर रिक्वेस्टां रकुस्टां कुड़ियें गी भेजन होंदियां ना, सच्च गल्ल एह् ऐ। चलो, शुगर मेला होंदा। असें बी बुलाना। हैलो। अच्छा, good night sir, bye, take care. ठीक ऐ जी, गुड नाइट तन्वी बख्शी जी, थोह्ड़ा अपना बीपी दा ख्याल गै रक्खेओ। बिन्नी राहिल भगत, केह् गल्ल, खाई लेई गे? घर उ'ऐ बनी दी होनी, मम्मी ने बनाया होना तड़का लाइयै। लव फ्राम अरनिया, अमन चौधरी जी, पेटीएम दी जगह दिक्खो फोन लेई लेआ। में फोन बी निं लेइयै जाना भ्रावा उस दिन में। बिन्नी राहिल भगत जी, केह् कसूर केह् ऐ तुसें गी? बड़े शैल शैल कमेंट लिखे दे। केह् अज्ज थुआढ़ी मम्मी ने इ'यै बनाया, पापे थुआढ़े इ'यै खलाया केह्? तुसी पंजाब आओ कदें, जरूर जरूर जी। हाय हाय, बिन्नी राहिल भगत जी, में तुसें इक गल्ल सनां, ठीक ऐ? जिन्ना मर्जी तुस कौड़ा बनी लैओ, में इक्को गल्ल आखनी, ज्यादा निं आखना। भाई, थुआढ़ी मां मेरी मां, बस, थुआढ़ी भैन मेरी भैन। हून जिन्नी गाली देनी ऐ, तूं दे। बस, में ते भ्रावा तेरी मम्मी गी अपनी मम्मी मन्नी लेआ। 1 रपेऽ कुलदीप जी, हैप्पी लोह्ड़ी, हैप्पी लोह्ड़ी। तुसें गी बी मतियां मतियां मुबारखां लोह्ड़ी दे एडवांस च। मैं पौनी रहता हूँ, प्रिया शर्मा जी, सुपर, thank U. Sir, मैंने आपका आधार कार्ड लिंक किया था। अच्छा, संजय कुमार जी, आधार कार्ड लिंक कीता तुस, पोस्ट ऑफिस आए हे शायद, मिगी उ'ऐ लग्गा दा। ठीक ऐ। को ब्राह्मणा आ जाओ। हैलो, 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 नमन अबरोल जी, हैलो। हैप्पी लोह्ड़ी। बिन्नी राहिल बगी जी, सॉरी कैसी आखा ने भाई? में आखी ओड़ेआ तुस मेरे भ्राऽ, ठीक ऐ? में थुआढ़ी भैन कोला रक्खड़ी बनागा, ठीक ऐ? थुआढ़ी मम्मी मेरी मम्मी। होर सना यार, बड़ा दिल खु'ल्ला तेरे भ्राऽ दा, है निं बैठे दा। नेईं तन्वी बख्शी जी, नेईं, हर इक बंदे दी मौका देना चाहिदा, ठीक ऐ। बंदे, केह् होंदा कि बंदे दी मिसकंसैप्शन होंदी, केईं बारी बंदा इ'यां फ्रस्ट्रेट होई जंदा, बट में कदें बी निं चाह्गा कि कुसै कन्नै दुश्मनी लाएं। भाई, जि'यां तुस खुश रौंह्दे ओ, इ'यां र'वो। अगर तुसें लगदा कि में तुं'दा किश लेइयै खाद्धे दा, तुस गालियां कड्ढी सकदे ओ मिगी, मगर मेरा मन निं करदा तुसें गी गालियां कड्ढने। मेरा बस इ'यो ऐ भाई, दिक्खो, में ते रिश्ते जोड़ने आह्ला बंदा, ठीक ऐ, रिश्ते जोड़ने आह्ला बंदा, ठीक ऐ। जेह्ड़ा बंदा आखै ओह्दी मां मेरी मां, ओह्दा प्यो मेरा प्यो, ओह्दी भैन मेरी भैन, भाई, रक्खड़ी बनाने गी त्यार आं। फिर जिन्नी गाली थुआढ़ा देने दा मन करदा ऐ, तुस देओ, मिगी कोई ओह् निं ऐ। बाकी माफ करने कन्नै कोई बड्डा निं होई जंदा। बिन्नी राहिल भगत जी, मिगी पता तुस इस बेल्लै रियलाइज करा दे ओ इस गल्ल दी। कोई गल्ल निं भाई, मेरा दिल बड़ा बड्डा ऐ भाई, में इन्ना महान ते नेईं ऐ, बट दिल बड़ा बड्डा ऐ मेरा। माफ कीता यार, तूं भ्राऽ ऐ मेरा। You are amazing, Neha Mannat ji, thank you so much, big fan bro. Sunil कुंडल जी, हेलो सर, फर्स्ट टाइम आपको मैसेज कर रही हूँ, very nice, thank you so much जी। सुनील कुमार जी, पैह्ली बारी मैसेज कीता, अगली बारी बी करेओ तुस। तुस अखनूर आए सी, बोलदे सी आना ऐ। लक्ष्मी शर्मा जी, दरअसल जिस दिन में अखनूर आना हा, उस दिन में उधमपुर गेदा हा, उद्धरों बापस आना, में नेईं आई सकेआ उस दिन, ते मेरा अवार्ड बी पता निं कौन लेई गेआ। आरव जी, thank U. ठंड करके शादी करना। सर जी, आप बहुत अच्छे हो, God bless you. Thank you so much जी, मधु बाला जी। बिन्नी राहिल भगत जी, it's okay भाई। हैप्पी लोह्ड़ी ब्रो, आप कैसे हो? आपने आज मेरे इक बी कमेंट। अर्श किचन जी, की झूठ मारा ने, परमात्मा नांऽ लैओ, एह् थुआढ़ा त्रीया कि चौथा कमेंट में पढ़ा ना, ठीक ऐ। मैं आपकी सारी वीडियो देखता हूँ पूरी फैमिली के साथ। Thank you so much. Over power gamers, 1100 दा सगन पांदे होई कन्नै मुक्का कैसी भेजना भ्राऽ, हैं? दुखे दुखे दे बाद ऐ। गुड मॉर्निंग सोनम जम्वाल जी, केह् 12 बज्जी गे न? नेईं, हल्ले हैन 7-8 मिंट। पापू जी, इक जोक सनाई ओड़ो। भाई, जोक तुस वीडियो दिक्खो यार, शेयर शूर करी ओड़ा करो, ठीक ऐ? तुसी जमा घैंट ओ, जमा अत्त, क्या बात ऐ। बस हून मिगी चाहिदी खट्ट, में ठोकां लाना। व्लॉग कदूं शुरू करना? अखिल मंगोत्रा जी, मिगी बड़े सारे लोकें आखेआ व्लॉग शुरू करो, बट मेरा पता केह् सिस्टम ऐ, में तुसेंगी सनां। जिस बेल्लै में सवेरै उट्ठना ना, उस्सै बेल्लै मेरी केह् ऐ, ऑनलाइन क्लासां शुरू होई जंदियां। भाई, व्लॉग श्लॉग बनाने दा टाइम गै निं लगदा, ठीक ऐ। और उस बिच मेरी जॉब बी ऐसी ऐ ना कुछ, मतलब कि पढ़ाई च अस कोई एह् फोन शोन नेईं यूज़ करी सकदे, फिर ट्यूशन होंदी, उत्थै बी नेईं होंदा। ते इस करियै छुट्टी छट्टी आह्ला दिन होंदा जिस दिन बनाए, छुट्टी आह्ले दिन बी कुत्थै चन्न चढ़े दा रौंह्दा साढ़ा। लखनपुर थुआढ़े रिलेटिव हैन? नेईं भाई, लखनपुर ते कोई निं हैन साढ़े रिलेटिव। ते हैप्पी लोह्ड़ी मुस्कान भगत जी, तन्वी बख्शी जी, सर जब माइंड में स्ट्रेस हो तो क्या करना चाहिए? टक्करां लेनी चाहिए कोले के साथ। नेईं, में तुसेंगी स्हेई सलाह् दिन्ना। गुड नाइट लिखा है भैया, गुड मॉर्निंग नहीं। मी ते गुड मॉर्निंग गै पढ़ोएआ, तुसें लिखे दा गुड। अच्छा, तन्वी बख्शी, जेल्लै स्ट्रेस होआ तुसेंगी, बड़ा ज्यादा स्ट्रेस होआ, तुसें कक्ख निं करना, ठीक ऐ? ते तुसें केह् करना, इक चैनल ऐ डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, उत्थै जाना तुसें, वीडियोज़ दिक्खनी। चलो, अगर ओह् बी नेईं तुसें दिक्खनी, में ते एह् आखना कि तुसें केह् करना, कुछ ऐसे गाने, सूदिंग म्यूजिक जेह्ड़ा होऐ ना, सूदिंग, इ'यां रोला रोला निं होना, कंजर खेढ निं होनी चाहिदी, ऐसा म्यूजिक जेह्ड़ा सूदिंग होऐ बिल्कुल, जि'यां कि कहना ही क्या ये नैन एक अनजान से जो मिले, रिमझिम के गीत सावन गाए, हाय भीगी भीगी रातों में। कुछ इस तरह दे गाने हैडफोन च लाइयै, में बी बड़ी देर पैह्लें ऐसा करदा हा। इक ट्रेजेडी मेरे कन्नै होई ही बड़ी देर पैह्लें, कोई अज्ज तो 4-5 साल पैह्लें। खैर छड्डो, सनाना निं में चांह्दा, ठीक ऐ, क्योंकि उस चीज़ा में बाह्र आई चुके दा। ते ओह् में केह् करदा, बस इ'यो लेह् गाने में हैडफोन च लाइयै बैटरी फुल करी लैनी, सवेरे धोड़ी किन्नी लो होई जाग। ते फिर जिसलै सुत्ते उट्ठना, हैडफोन इद्धर उद्धर होई जंदा, मतलब गाने सुनदे सुनदे उस गाने च मगन होई जाना ते सेई जाना, ठीक ऐ। तो स्ट्रेस बी साढ़ा गैब होई जंदा हा। अगर सलाह् चंगी लग्गी हो ते कमैंट जरूर सनाएओ। सैल्ला वाला खट्टा। हेलो भैया, सैल्ला वाला खट्टा देना प्लीज। नहीं, खट्ट मीठा। सर, मम्मी आह्ली टून बोलो। मम्मी, ए मम्मी। बीजी, लाइब्रेरी में एमए का स्कोप है? लाइब्रेरी में? भाई, उत्थै ते तुस लाइब्रेरियन गै लग्गी सकदे ओ, होर केह् स्कोप होना ओह्दे च? लाइब्रेरियन पोस्ट तुसेंगी पता होंदी किन्नी ऐ, इक इंस्टीट्यूट च इक गै होंदी, इक जां दो। मम्मी, ए मम्मी। मम्मी आह्ली टून बोलदी, आपसे ज़्यादा आपकी मम्मी का फैन हूँ। बिल्कुल जी, मेरी मम्मी ऐ इन्नी चंगी ऐ, बस मिगी गै त्रप्पड़ मारदी ऐ, बाकी तुं'दे ते फैन न। तुसी जमात तो, thank U. Priya bro ji, सर आपको डार्क सर्कल हो गए। एह् डार्क सर्कल निं हैन, एह् फिल्टर निं ऐ लाए दा ऐ, एह् मी नींदर निं ना कीती 2-3 दिन इ'यां। सर धर्मेश नगोत्रा जी और आप जम्मू की शान हो। Thank U so much जी। भाई धर्मेश नगोत्रा होने भाई, हल्ले ते में दिक्खे दा निं ऐ भाई कौन न। सर अपनी मर्जी की लड़की से शादी मत करना आप मम्मी। हां, मम्मी दी मर्जी गै करनी ऐ, टैंशन लैओ, जो मम्मी पसंद उ'ऐ करगे। मम्मी जी सो गए? हां जी, बिल्कुल जी। सर जी, अज्जकल दे जमाने बिच फोन मिली जा करदा, उ'नें बिच अपनी जिंदगी बिच परमात्मा दी कैसे हासिल करना, कुछ वर्ड्स आखो। परमात्मा गी कि'यां हासिल करना भाई? दिक्खो, परमात्मा तुसेंगी कोई तुप्पने दी लोड़ निं ऐ। तुस अपने आस्तै जिन्ना कुसै दा भला करी सकने ओ, मतलब कि कदें बी अगर तुस किश कोई कम्म करदे ओ ना, ओह्दे पिच्छें लालच निं रक्खना कि तुसेंगी, मतलब कि बापस मिलै इस चीज दी। जि'यां तुस कुसै दी हैल्प करा दे ओ, एह् निं सोचना कि भई में एह्दी हैल्प करां, मिगी बापस बी किश चाहिदा। नेईं, ना ते ओह् लेई भावना रक्खनी, ठीक ऐ? ते कुसै दी तुस हैल्प करदे ओ, अपने आप तुसेंगी, मतलब कि मेरे स्हाब कन्नै गॉड धोड़ी एह् मैसेज पुज्जी जंदा, तुस गॉड कन्नै कनैक्टेड होई जंदे ओ, ठीक ऐ? ते समझी लैओ, तुसें अगर इन्ना कम्म करी लेआ, मतलब कि अगर तुसें नेईं कुसै, मतलब, मुंहा कोई चंगा निकलदा कुसै दे लेई, है ना? दिक्खो, हून जि'यां में अपनी गल्ल सनां, दिक्खो, में कुसै कोला केह् लैना, ठीक ऐ? जां में कुसै गी केह् देआ ना? कुछ बी निं ना देआ दा। ते बस मेरा फर्ज एह् निं बनदा कि कुसै में माड़ा बी आखां, है नी? जे तुस चंगा निं आखी सकदे, माड़ा बी निं आखो। हां, जे तुं'दे कोला होई सकदा, कुसै दी हैल्प जरूर करो, ठीक ऐ? मगर उस हैल्प पिच्छें लालच नेईं होना चाहिदा। कल ट्यूशन पढ़ने नेईं जाना, 12 बज गे। अखिल मगोत्रा जी, में पढ़न निं जंदा, में पढ़ान जन्ना होन्ना। पौनी बी आ गे लक्ष्मी जी, thank U. भाई, कमैंट बड़े थल्ले चली गे। मम्मी बी लाइव लेई आगे कुसै दिन, सवेल्ला सवेल्ला लाइव आगा ना, क्योंकि ओह् दिन होई सकदा जिस दिन छुट्टी होंदी। इसलै पेपर चला दे भाई, में संडे आह्ले दिन बी ट्यूशन पढ़ानी पौंदी यार। सर, शादी तुसें कदूं करनी भाई? जौरव जंगराल जी, बस जल्दी गै यार। 6100 रपेऽ सगन, एह् केह्ड़ा सगन ऐ भाई? 5100 सुन। छाई गे तोहें और गुफ्तगू ना करने गे, साए को अपने से तेरे को रहने बरू ना करने गे। भाई, शायद तुसें लिखे दा अपने आस्तै बड़ा चंगा, बट कुछ, मतलब, प्रोनाउंसिएशन मेरे कोला ठीक निं होई दी। माँ वो सितारा है जिसकी गोद में जाने के लिए कोई तरसता है, जो माँ को नहीं पूजते वो जिंदगी भर जन्नत को तरसता है। बिल्कुल स्हेई। लोह्ड़ी कदूं ऐ? लोह्ड़ी कदूं ऐ? एह् गब्बर ते पुछदा भई होली कदूं ऐ, तुस पुच्छा दे लोह्ड़ी कदूं ऐ? लोह्ड़ी मेरे ख्याल 13 तरीक गै होनी ऐ। Good night Sahil Tripathi ji. Okay, good night, sweet dreams Aman Chaudhary ji. कल छुट्टी नहीं है ट्यूशन की? नेईं, कल कोई ट्यूशन दी छुट्टी निं ऐ भाई। 33.5 रपेऽ छकन, एह् केह् ऐ यार? पीयूष मल्होत्रा जी, पौनी बी लागे चक्कर। गुड नाइट वीणा खजूरिया जी। सर, साढ़े थोह्ड़े ब्याह् दे मगर पेदे न, फाह् तुसें पौना। फाह् ते पौना गै भ्रावा, हून केह् करना। चलो, हे राम जी, परमात्मा तंदरुस्ती देआ, केह् करना फिर। कभी पौनी दी। कन्नू शर्मा जी, सर, एमएससी मैथमेटिक्स डिस्टेंस में हो सकती है? हाँ, बिल्कुल, एमएससी मैथमेटिक्स जेह्ड़ी ऐ, दिक्खो, एमएससी बिच फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, एह् मैडिकल दा कोई बी, मैडिकल, नॉन मैडिकल दा कोई बी सब्जैक्ट नेईं होई सकदा, बट मैथ्स डिस्टेंस थ्रू होई सकदा ऐ, होई सकदा ऐ, बिल्कुल पॉसिबल ऐ। क्योंकि बड़े सारे लोकें गी में सुनेआ उद्धरूं करदे। मीरा शर्मा, हैलो, एक बार मेरा भी नाम लो। नेईं, में इग्नोर निं करा दा मीरा शर्मा जी, में कदें बी इग्नोर निं करदा। तुं'दा कमैंट हून सामनै आया मीरा शर्मा जी। कुलदीप जी, शादी के बाद भी लाइव आए? हां, क्यों निं आने? ब्याह् दे बाद केह्ड़ा लाड़ी ने मेरा मूंह् बंद करी ओड़ना? ए.के. कपाड़िया, आपका क्लासमेट अंग्रेज। आय हाय हाय, अंग्रेज कुमार जी, welcome ऐ थुआढ़ा साढ़े लाइव च। तां में शैरो शैरी करा दा, बंदा कोई खतरनाक ऐ। मगर भाई, नराज आं में, ब्याह् श्याह् करी लेआ, तुसें सद्देआ बी निं ऐ, सद्दना में बी निं ऐ फिर। मेरी ड्यूटी बख्शीनगर ही होती है। रजनी दरोचा जी, बख्शीनगर कुत्थें? बख्शीनगर थानै, बख्शीनगर हॉस्पिटल कुत्थें? सॉफ्टवेयर इंजीनियर के लिए क्या करना पड़ेगा 11th से लेके एंड तक, बताओ। भाई, एह्दा ते मिगी नॉलेज निं ऐ इस चीज़ दा। अक्षित राजपूत जी, माफी चाह्न्नां, कंप्यूटर आह्ली पासै नेईं में कोई तुसेंगी ओह् देई सकदा। अक्षय राजपूत, अच्छा, एह् ते दूआ कमेंट आई गेआ भाई। Angrez Kumar sir is my bio teacher in my school. अच्छा जी, नमन अबरोल जी, अगर एह् उ'ऐ अंग्रेज कुमार न थुआढ़े, जेह्ड़े तुस टीचर आखा दे, ते एह् साढ़े क्लासमेट रेही चुके दे न एमएससी, जदूं अस सैंट्रल यूनिवर्सिटी उत्तराखंड बिच करदे हे। रजनीश जी, थुआढ़ी ड्यूटी बख्शीनगर, बट बख्शीनगर कुत्थें? पालकी करनी है आपकी शादी? पालकी भाई कुड़ी बठाई लै, में ते भाई गड्डी च गै औना। भाई में पढ़ाना केसी स्कूल च, केसी सीबीएसई स्कूल ऐ। गुड मॉर्निंग वरुण चाड़क जी, आपके घर कहाँ पे है? विनय जी, मेरे घर हैं जी पलौड़ा, मोहल्ला डोक, जम्मू। अगली बार जरूर सनाएओ, मैं बड़ा बंदा पुच्छेआ पर किसी ने भी नहीं सनाया। अक्षय राजपूत जी, जरूर मैं कुसै कोला पुच्छगा, मेरे टीचर्स हैन कंप्यूटर आह्ले, मैं उं'दे कन्नै पुच्छियै जरूर तुसेंगी सनागा। प्हाड़ी म्हल्ला, दे दो रिप्लाई रोहित जट्ट जी, बिल्कुल, आर एस पुरा चुआला। ते मेरे ख्याल च हून लैने इजाजत तुं'दे कोला, टैम बड़ा होई गेआ। गल्लां करदे करदे सच्च सनां तुसें, मिगी बी निं पता लगदा जे किन्ना टाइम होई गेआ, क्योंकि यार में तुसें सनां, तुं'दा प्यार इन्ना मेरे लेई, में तुसें सनाई दा, ओह् थुआढ़े कमेंट दसदे न भाई, और तुं'दी रिस्पैक्ट दसदी ऐ, ठीक ऐ। इक अद्धा बंदा जेह्ड़ा कोई आई जंदा, कोई ऐसा बेचारा दुखी, कोई गाली शाली कड्ढन लगी पौंदा, ते उसें बी अस अपना प्यार देने दी कोशिश करने आं, ठीक ऐ। ते कोशिश करने आं जे ओह् बी साढ़े कन्नै भ्राएं आह्ला लेखा जुड़ी जा, ते नेईं ते गाली दिंदा ते भ्रावा दिंदा र'वै, साढ़ा केह् जा दा। भाई देख लो फिर इग्नोर नेईं, शादी कब आपकी? हाले मीरा शर्मा जी, में इग्नोर नेईं करा ना, इत्थै बिच बिच केईं कमेंट स्किप बी करी जंदे, बड़े सारे कमेंट होंदे ना। हाले ब्याह् मेरा कोई ना फिक्स होए दा ना कुछ, ते इ'यां गै शुगर मेला करा ने आं अस। लव यू टू रोहित जी। मिश्री आह्ला, सर मैं पैरामेडिकल स्टूडेंट हूँ, पीटा लिखे दा तुसें। सर रैह्न दो गल्लां, अज्ज असें बी सुन लैन दो। जो सब पर कृपा करे उसे ईश्वर कहते हैं, जो ईश्वर को भी जन्म दे उसे माँ कहते हैं। क्या बात है, बड़े नेक विचार न तुं'दे भाई। सेई जाओ, रातीं भूत बी औंदे न, साढ़े इत्थै निं आंदे भूत, अस कुंडियां कांडियां लाइयै सौन्ने होन्ने आं। कौन सी क्लास को ट्यूशन पढ़ाते हो अग्रवाल जी? मैं फिलहाल ते 5th to 12th धोड़ी रक्खे दा, 12th ते मैं 11 12th biology पढ़ाना। नमन जी, ओके, बाय बाय। घैंट बंदे ओ। Thank U Rohit Jat ji. मम्मी जी कहाँ हैं? मम्मी होर सेई गेदे न। असें थुआढ़े ब्याह् बिच तमच्चा पाना ऐ, बेह्ड़ा निं पुट्टी ओड़ेओ, हल्ले है टैलां निं लाई दियां न, पता लग्गै खड्डे करी ओड़ो। आपकी शादी में हॉर्स करना है, घोड़ा बी आखी सकदे तुस, वैसे बशेरी करदे न। देवी पिंडी गेओ? नेईं, गेआ निं ऐ, नांऽ बड़ा सुने दा, जाह्गे कुतै माता रानी दे दर्शन करन। कुड़ियें उप्पर गल्ल, भाई नेईं यरा, कुड़ियें उप्पर गल्ल, फिर रुस्सी जंदियां कुड़ियां। वीडियो बनागा में कोई इ'यां, मतलब इ'यां मजाक मजाक च। सर ने बरात गी थार लेइयै जाना ऐ। और नेईं सौना अज्ज साढ़े लेई भ्रावा, सौन दे, सवेरै उट्ठना बी है ही आ, पेपर ही बच्चें दा, उत्थै ड्यूटी बी देनी पौंदी। मैं जेएनवी में पढ़ता हूँ। सत्यम जी रूही, आपके पीछे भूत है। होंदा ते होंदा र'वै, अस घाटां गै भूत। सर, इक मिंट, एह् झूठ मारी जा दी। में डरदा डुरदा निं ऐ, में इ'यां दिक्खा दा पिच्छें, मिगी लक्कै गी पीड़ होआ दी, में थोह्ड़ा इ'यां बट्ट मारी लै। गुड मॉर्निंग योगिता जी। सर, हम भी बरनाई रहते हैं, बिलोंग उधमपुर तों करने आं। सोनिया शर्मा जी, अच्छा जी। भ्रा जी, स्कूल बंद ऐ? हां जी, बिल्कुल स्कूल बंद ऐ, ऑनलाइन ते चलदियां गै ना। रत्थ करेओ अपने ब्याह च। बिल्कुल जी, रत्थ बी करगे। नियॉन मैन को जानते हो? May God give you more success. Thank you. कल ट्यूशन की छुट्टी नहीं है? नहीं भाई, छुट्टी नहीं है। शिफाली शर्मा जी, शुक्रिया। हून किश किश गै कमेंट रिपीट आवा दे न। रिएक्ट यूनिवर्स, बच्चे नूं पुर्जा भी देना है कल, फिर बच्चों नूं पास कर दो। नेईं भाई, पुर्जियें पार्जियें दा कम्म, जिन्नी स्ट्रिक्टनैस में करना ना, में ऑनलाइन च बंदे फड़ी लैन्ना होन्ना जि'नें नकल कीती होंदी। जेल्लै ओह् अपनी शीट बी भेजी ओड़दे, मिगी तां बी पता लग्गी जंदा गूगल दे आंसर ऐ। ओह्दे बाद में वीडियो कॉल करियै फिर उ'नेंगी लाइव पुच्छना होन्ना, "एह्दा आंसर सना जेह्ड़ा तूं लिखेआ।" बस बंदा पड़कोएआ समझो। ठीक ऐ, डोगरे भूत से नहीं डरते हैं। हां, बिल्कुल जी, नेईं डरदे हैन। में सोचेआ हा में बी ट्यूशन पढ़गा, पर में 8th class च पढ़ना। ते पढ़ी सकदे ओ तुस 8th class च, में आखेआ 5th to 12th, ते अठमीं ओह्दे बिच गै आंदी। लोरी चक में रहता हूँ। एह् कुद्धर पेआ विशाखा चौधरी जी? मम्मी कौन से सॉन्ग पर डांस, कुद्धर गेआ कमेंट? डांस करेंगे आपकी शादी में। मम्मी ने इत्थै नच्ची नच्चियै साह् निं लैना। छन्नी वेव मॉल आओ कभी। नेईं भ्रावा, उत्थै केस बड़े आए दे न। राधिका जी, ओए सेई जाओ, टाइम बड़ा ज्यादा होई गेदा। लैओ जी, एह् कीती तुसें स्यानी गल्ल। पर किन्नी फीस? तुस ट्यूशन पढ़न आओ यरा, फीस फास दा केह् ऐ? सेई जाओ मड़ो, लै आई गे न बिच हून अनन्या जम्वाल। अनन्या जी, थुआढ़ा सारा पाए दा पुआड़ा, बचैरी कुड़ी तन्वी बख्शी परेशान होई गेई। आखदी, "अहें कु'न्नै सनाया मेरा बीपी लो ऐ?" में, "मी ते चेता भुल्ली गेदा, इ'न्नै सनाया।" शिफाली सर, आपका न्यू सॉन्ग पेटियां चार सुना दो एक दो। वैसे में गाना गाए दा ते निं ऐ ओह्, मिगी चेता बी निं ऐ। सांबे दे मशहूर तुगी भल्ले बी खलाए में, तूं आखे जम्मू शैह्र घूमना, शैह्र घूमना, तेरे आस्तै लेई आंदी नमीं कार। तेरे ते जिन्ना खर्चा कीता, खर्चा कीता, उन्ने च आई जान पेटियां चार। बाबा जित्तो, हां, बाबा जित्तो आए दे आं अस उत्थै। रोहित जट्ट जी, thank U. Hello guys, support कर दो। सर, एक बात बताओ, स्टूडेंट तो आपके ब्रिलियंट होंगे पर कॉमेडी भी बन जाएंगे। बिल्कुल जी, में उं'दे कन्नै हास्सी मजाक बी बड़ा करना होन्ना। पढ़ाई करदे करदे बिच बिच इक अद्धा जोक बी मारी ओड़ना होन्ना में, जेह्दे कन्नै ओह् खुश रौंह्दे न। हून ते, केह् ऐ, हून ते सवेर होई गेई ऐ। बिल्कुल जी, सवेर होई गेई ही, मगर 12 बजे आह्ली सवेर होई, इ'यां जे आखो ते उगड़ी सवेर ते निं होई जेल्लै सूरज निकलदा। सर, आप आमिर माजिद को जानते हैं? जम्मू का पहला बंदा है जिसने 1 मिलियन किया है 10 मंथ में। भाई, सुनेआ ते ऐ हा, में पिच्छे इक न्यूज़ सुनी ही, शायद उ'ऐ बंदा होना जेह्दी गड्डी गुड्डी कुसै ने भन्नी ओड़ी ही, कुछ इस तरह दा ना। ओए। जै माता दी। रात को राम रहीम आ गए। यस सर, वही था। अच्छा, अच्छा, उ'ऐ ऐ। हां, सुनेआ ते ऐ हा भाई। ओह् कुछ बाइक शाइक आह्ली वीडियो बनांदा ना, बाइक शाइक। खैर, कैं बड़े सारे लोक फालो करदे, उ'ऐ ना, अपना अपना टेस्ट होंदा भाई। हून दिक्खो ना, केईं लोक आइसक्रीम कन्नै गुलाब जामुन पसंद करदे, कोई चांप पसंद करदा, कोई डोसा पसंद करदा। ते अपनी अपनी, मतलब कि, लाइकिंग होंदी ना। कोई बंदे बाइकें शाइकें आह्ले बड़े, मतलब कि, पसंद करदे ज्यादातर। अजकल पता, नमीं पनीरी तुसेंगी मोटरसाइकल उस्सै बड़े पसंद करदे। ते उं'दे स्हाब कन्नै ते बैस्ट ऐ भाई। में ते भ्रावा बड़े डरी डरी चलाना होन्ना। सर, मैं बीएड कॉलेज में पढ़ता हूँ। मैं एक लड़की को, पूजा को 1500 की लीड दी, 10 दिन बाद उसे प्रपोज करना था, उसने कर दिया। वो बात तो ठीक है, पर 1500 की लीड कैसे निकालूं? यार, जेह्ड़ी चीज देई ओड़ी, देई ओड़ी, हून गल्ल बनी गेई ना। आपका सॉन्ग बहुत बढ़िया था, अवध जी, thank U. नेईं यार, फीस दा ते पता करना होंदा, बट लाइव च निं ना सनाई सकदे तुसें। भाई, बुलेट बाइक पसंद ऐ? भाई, पसंद ते ऐ, बट में नेईं चलांदा भाई बुलेट शुलेट। ऐ, में इक बारी कुतै पलटोई जा, कुतै लत्तां भज्जी जंदियां। मम्मी जी को आवाज लगाना एक बार, मम्मी, ए mummy. Who your favourite YouTuber? भाई, एल्लै ते में अपने आप कन्नै प्यार करना भाई। मैं भी राइडर बनूंगा। अक्षय जी, जरूर बनो तुस, मगर इक गल्ल दा जरूर ध्यान रक्खेओ, कुछ इस तरह चलाएओ भाई, नेईं तुसेंगी नुकसान पुज्जै, ना थुआढ़े घर आह्लें गी कुछ तकलीफ होए, ठीक ऐ? ते बाकी बनो बाइक राइडर भाई, थोह्ड़ा, है ना, सावधानी। केह्ड़ी बाइक ऐ तुं'दे कोल? मेरे कोल ते निं ऐ भाई बाइक शाइक। में बाइक पैह्लें लैती, दो बारी डिस्कां मारियै डिग्गेआ। हून में स्कूटी रक्खी दी भाई, एक्टिवा। सहारन से विशाखा चौधरी। सुशांत महाजन, हैलो भाई जी, केह् हाल चाल ऐ? बहुत बधिया जी, तुस सनाओ, तुं'दा केह् हाल ऐ? नमस्ते सर, में तुं'दा बड़ा बड्डा फैन आं, प्लीज सर रिप्लाई करो। ले करी ओड़ेआ यार रिप्लाई, आह्ली केह्ड़ी गल्ल कीती तुसें? देखो, 2 मिंट। Nice scooty. Scooty ठीक ऐ भाई, मिगी स्कूटी तां बारे च दिक्खो, मेरे कोल केईं बारी बुक्स होंदियां, ठीक ऐ, समान समून होंदा ते बुक्स ते डिक्की डुक्की च आई जंदी, ठीक ऐ। अगर तुसी पंजाब आओ, बहुत हास्सा पैना घैंट तुसी। Thank you so much Lakshmi Sharma ji, जरूर कुछ ऐसा कम्म करगे, पंजाब धोड़ी बी अपनी जेह्ड़ी ऐ आवाज़ पजागे, डोगरी दा नांऽ रोशन करगे। फर्स्ट टाइम लाइव देखा, पर आपने वीडियो में एक टॉपिक, कॉपीराइट क्लेम मत करना। फर्स्ट टाइम लाइव देखा, पर अपनी वीडियो में एक टॉपिक लूंगा। केह्ड़ा टॉपिक, मिगी समझ निं आई पूरी। में निं करदा यरा कुसै कॉपीराइट। मेरी वीडियो निं डाउनलोड करियै पाएओ, बाकी कंटेंट जो मर्जी बनाओ यार। मैं फुल सेफ्टी गियर्स लगा के राइड करूँगा। हां, बिल्कुल जी, फुल सेफ्टी करियै गै राइड करेओ, ओह् ज़्यादा बैटर ऐ। जि'यां कि हेलमेट होई गेआ, होर एल्बो आह्ले ओह् होंदे न पैड्स, नी पैड्स होंदे, जेह्दे कन्नै गोडे, ज़्यादा बंदा केयर पौंदा, गोडे, पसलियां, मतलब, होर एह् एल्बो, कूह्नियां ते सिर, एह् चीज़ बचाइयै रक्खेओ भाई। मेरा नांऽ बी बोली ओड़ो, जतिन पकवाड़िया। गुड मॉर्निंग, केह् हाल चाल ऐ? सर, पेपर होना 12th दा। रोहित जट्ट जी, हून ते आपने भी स्ट्रीम बंद नहीं की? भाई, बस थुआढ़े कन्नै गल्लां बातां करै दे यार, टाइम पास होई जंदा। हमारी वीडियो देखो, यूट्यूब पे कॉमेडी वीडियो बनाई है। ओके जी, आ जाओ पंजाब अड़ेओ। बस इत्थूं गै असें अपनी गल्ल पंजाब धोड़ी पजाई ओड़नी ऐ। बस मिगी थोह्ड़ा जेहा फ्री होई लैन देओ अपने पेपरें दी ड्यूटी कोला। ना आपकी तारीफ है सर। बिल्कुल जी। सर, 10th दा पेपर दा केह् सीन ऐ? लास्ट सीन, ब्लू टिक बी होई गेदी। अपना हाउस टूर दो। एह् केह् आखेआ तुसें? अपना हाउस टूर दो। सुबह जल्दी उठना है। हां जी राधिका जी, सवेरै उट्ठना ते होंदा ऐ, क्योंकि 9 बजे क्लास शुरू होई जंदी ऐ। अपना हाउस तोड़ दो। क्या बात ऐ, इन्ने चाऽ कन्नै बनाए दा में, मैह्नत करी करियै। एह्कड़ा निं, एह् ते मेरे पापा जी दा घर ऐ, में जेह्ड़ा अपना नमां बनाए दा। डुग्गर साहब किदा? बहुत बधिया जी। जीवल जी, 11th के पेपर होंगे फिर? भाई, पेपर ते सारे होने, बड़ा ऑनलाइन गै इसलै पॉसिबल ऐ, ऑफलाइन तुस भुल्ली जाओ। सारनौर को मनासा के सेंटर में लोहरी चक है, वैसे मेरे मायके गांधी नगर है। ओके जी विशाखा जी, में बी एक्टिवा चलाना होन्ना। बधिया भाई, एक्टिवा मस्त ऐ, समान समून बी I जंदा अपना, इ'यां मस्त चलदी ऐ। ठंड किन्नी ऐ जम्मू में? भूषण जी, ठंड ठीक ही ऐ, कोई ज़्यादा निं ऐ। में जदूं बरखा होआ दी ही, अदूं ज़्यादा होई गेदी ही। 50 डोगरी खबरां कदूं आनियां? बडगाल एंटरटेनमेंट जी, बड़ी जल्दी आनियां भाई, मिगी बस टाइम लग्गन देओ, ठीक ऐ। मिगी ज़्यादा निं ते ओह्दे आस्तै मिगी 10-12 घैंटे चाहिदे न, और मेरे कोल पूरी ध्याड़ी च इन्ने घैंटे निं होंदे। जिस दिन मिगी कुतै टाइम लग्गी जा ना, दिक्खो फिर तुस, इस बार दियां खबरां पैह्ले आह्ले कोला ही अत्त होङन, और में पैह्ले इन्फार्म करगा तुसेंगी, और जिं'दा जिं'दा नांऽ लैना, लाइव च पैह्ले आगे। हमारी भी सुबह 9:30 क्लास है। हैं, कमेंट डिलीट होई गेआ। आपके पास कौन सी कार है? नमन जी, एल्लै ते मेरे कोल i10 ऐ। न्यू होम तोड़ दो, क्या बात करता है यार। बरसात बंद हो गई यरा। हां जी, बरसात जेह्ड़ी लग्गी ओह् ते बंद गै होई गेई फिलहाल, लब्भी ऐ। स्टडी को लेकर मैसेज दो, बच्चों को हॉलीडेज में स्टडी से दूर हो रहे हैं। भाई, दूर ते होआ दे न, हून में ते बथ्हेरा समझाई समझाई थक्की गेआं भाई। हून बाकी थोह्ड़ा जेहा घर आह्लें बी ध्यान रक्खना पौंदा। कराई ओड़ेआ यार, लाकडाउन ते होई गेआ पंकज जी। हून दिक्खो जी, अस ते किश निं करी सकदे, बट एह् ऐ कि हून किन्नी सच्चाई ऐ, किन्ना झूठ ऐ, जि'यां कि तुसें न्यूज़ सुना दे ओ, केसिस बधा करदे न। अगर भाई गल्ल एह् पूरी पूरी सच्च ऐ ते सेफ्टी भाई साढ़ी गै एह्दे च। दिक्खो, में तां करी यकीन करना क्योंकि पिछले साल केह् होएआ, ओह् मेरे घर च दो केसिस होए, शायद बड़े घट्ट लोकें गी पता। मेरे भ्राऽ गी कोविड होएआ, मेरे कोला बड्डे दी। भाई, एक्सट्रीम, मतलब एंड लैवल दा हा जेह्ड़ा, मतलब कि स्टेज, ऐसी स्टेज ही, मतलब कि बंदा उत्थूं बापस नेईं आई सकदा। ओह्दे च प्रॉपर केयर चाहिदी, होर कल्ले बंदे दी केयर कौन करै? ते मिगी पूरा मास्क मूस्क लपेटियै जेह्ड़ा ऐ ओह् भ्राऽ गी ट्रीट करना पौंदा, इंजैक्शन आपें लाने पौंदे हे, रुट्टी देन जाना, पूरा कवर करियै, है ना, फिर सैनिटाइज करना। होर ओह्दे बाद फिर कुछ दिन बाद मेरी मम्मी गी बी होई गेआ हा, ठीक ऐ। ते मम्मी मेरी कोई 15-20 दिन क्वारंटीन रेही ही। मेरा जेह्ड़ा नमां घर ऐ, उत्थै असें रक्खे दा हा, रुट्टी देन बी जाना। इंजैक्शन धोड़ी में अपनी मम्मी गी खुद लांदा रेहा, भ्राऽ बी लांदा रेहा। में खैर कुसै कन्नै गल्ल ते निं कीती इस चीज दी ऐ। अदूं में फिर लाइव शायद सब आना बंद करी ओड़े दा हा, क्योंकि घर दी इन्नी परेशानी ही। उप्परा मिगी स्कूल आह्ला ओह् ट्यूशन्स बंद करनी पेई मिगी, क्योंकि जित्थै में ट्यूशन पढ़ांदा हा, उत्थै मम्मी होरें गी क्वारंटीन कीते दा हा, भ्राऽ बी उद्धर हा, ठीक ऐ। ते एह्कड़ा घर साढ़ा जेह्ड़ा, इत्थै सारे हे, मतलब कि निक्के निक्के बच्चे जेह्ड़े, भ्राएं दे, भाबियां सारियां, अस भ्राऽ, ओह् इद्धर हे, ते उं'दा बी ख्याल रक्खना पौंदा हा। ते तां करियै भाई में इस चीज कोला डरना होन्ना कि हां भाई, जेह्ड़ा ऐ, अगर एह् लाकडाउन होआ दा भाई ठीक ऐ, में ते आखना भाई अपना अपना ख्याल रक्खो यार, बड़ी गंदी बमारी ऐ भाई, मिगी पता ऐ, ठीक ऐ। हल्ले ते परमात्मा शुकर रेहा कि साढ़े घर दे जेह्ड़े बी मैंबर जि'नेंगी कोविड होए दा हा, ओह् ठीक होइयै बाह्र आए, ठीक ऐ। मगर भाई जि'नें जि'नें अपने मतलब परिवार दे सदस्य अपने जिं'दे जाई चुके दे न इस बमारी कन्नै, उ'नेंगी पुच्छो यार। इस करियै अगर लाकडाउन ऐ ते ठीक ऐ, काफी हद तक मतलब कि एह्दे कन्नै बमारी पर जेह्ड़ी ऐ ओह् अस पकड़ करी सकने आं। बाकी अपना अपना ख्याल ते आपे गै रक्खना यार तुसें। भाजी, प्ले बटन कब आना है? रिएक्ट ब्रो यूनिवर्स जी, प्ले बटन आस्तै में अप्लाई ते करी ओड़ेआ, ओह् इ'यां निं आंदा, ओह्दे आस्तै अप्लाई करना पौंदा, ठीक ऐ। ते अप्लाई करने दे बाद फिर ओह् तुसेंगी कंफर्मेशन मेल भेजदे न। ओह्दे बाद ओह् जेल्लै थुआढ़ा डिलीवर होंदा ते ओह् फिर तुसेंगी, डिलीवर होंदे टाइम लगदा ना, क्योंकि यूट्यूब कंपनी जेह्ड़ी ऐ ओह् इद्धर थोह्ड़े ऐ, ओह् ते फारेन च ऐ ना, बाह्र ऐ, पता निं अमेरिका जां कुद्धर ऐ, ठीक ऐ। उद्धरूं फिर एह् स्पीड पोस्ट होइयै फिर टाइम लगदा, लग्गी जाने कोई इ'यां, मतलब 21 दिन दा उ'नें टारगेट दित्ते दा होंदा कि 21 दिन दे अंदर अंदर थुआढ़े कोल पुज्जी जाग। हून दिक्खने आं कोल्ले धोड़ी पुजदा। आप मुझे क्या ला के दो, साइकिल ला के दोगे? Please reply me back. Believer जी, मिगी ते समझ निं आया थुआढ़ा केह् लिखे दा, साइकिल लिखे दा, केह् लिखे दा? साइकिल चाहिदा तुसेंगी? साइकिल लेई के देगे यार। आओ तुस मेरे कोल, में तुसेंगी साइकिल, अगर वाकई तुस नीडी ओ, अगर तुसेंगी मतलब कि नीड मिगी लगदा ऐ, हां भाई तुस अफोर्ड नेईं करी सकदे, में लेइयै देगा, गारंटी कन्नै लेइयै देगा। मगर इक गल्ल मिगी एह् पता लग्गनी चाहिदी कि तुस अफोर्ड नेईं करी सकदे ओह् चीज़ ऐ, ते में तुसेंगी साइकिल बी लेई देगा यार, प्रामिस रेहा मेरा, लाइव च आखा ना तुसेंगी। मगर कंडीशन एह् ऐ कि अगर तुस अफोर्ड नेईं करी सकदे होगे तां। आपने अपना घर बहुत अच्छे से सजाओ। बिल्कुल जी, सजागे, हाल्ले थोह्ड़ा कंप्लीट करना, होर बड़ा पैसा लग्गना भाई ओह्दे पर। गुड नाइट भाई, सवेरे जल्दी उट्ठना, 7:30 बजे। सेई जाओ जी। Thank you so much, Believer ji. You're welcome. भाई सो जाओ। अक्षत जम्वाल जी, बस सोने गै आह्ले आं यार। हाँ जी भैया, मैं फिर आ गई। अर्श किचन जी, दिक्खो जी, तुस आई ओ, तुसें हून फिर ते आखना मेरा नांऽ निं लैता। में पैह्लें बी थुआढ़ा दो त्रै बारी। भाई उसका अनबॉक्सिंग वीडियो भी डालना। हाँ जी बिल्कुल जी, रिएक्ट ब्रो यूनिवर्स जी, अनबॉक्सिंग वीडियो ते करना ही ओह्दा। तुहानू पता ऐ जदूं एग्जाम दा टाइम आंदा ऐ, लाकडाउन लग जांदा ऐ। भाई सिस्टम ते में बी कुछ ऐसा दिक्खे दा, हून केह् पता। सीबीएसई आह्लें बेचारें पेपर होई जंदे जेल्लै, पता निं स्टेट बोर्ड आह्ले जेल्लै सीबीएसई आह्ले आंदे ते उसलै स्यापा पेई जंदा। आपकी स्माइल बहुत अच्छी है। Thank you so much. माए मेरिये सॉन्ग अच्छा लग्गेआ? नेहा कटोच जी, आय हाय माए मेरिए, तू कुत्थै कड़माई कराई नी, आय हाय माए मेरिए। भैया, मेरी मौसी मम्मी आपकी वीडियोज़ बहुत पसंद करती हैं, यूट्यूब पे आपकी ही वीडियोज़ देखते रहते हैं। लव फ्रॉम विजयपुर भाई। Thank you so much. और विजयपुर आह्लें गी साढ़ा प्यार, और अपनी मौसी जी होरें गी सारा नमस्ते देई ओड़ेओ, thanks बोलेओ। लव फ्रॉम कठुआ, रवि कुंडल, lecturer English. Thank you, love you too भाई। Prevention is better than cure, बिल्कुल जी। कितने बजे उठते हो सुबह भाई? में उठी जन्ना भाई 9 बजे कोला 15-20 मिंट पैह्ले। अलार्म लाए दा होंदा मेरा, अलार्म फिक्स होंदा। ब्रदर, खाना क्या खाया? भाई, रुट्टी ते अज्ज में कक्ख निं खाद्धी ऐ, में बाह्रू गै खाई आया हा किश। ते घर आह्ले फोन कीता हा मम्मी ने, जेल्लै में ट्यूशना बापस आ दा, कोई 9, 9:15 होआ दे हे, कि किन्ने फुलके खाने, में पुच्छी लैंदे। में इक बनाओ, ते ओह् बी इक गै निं खाद्धे दा हाल्ले में। मेरा सपना इक बारी थुआढ़े कन्नै मिलना बस। भूषण जी, जरूर मिलगे जी भाई। लक्ष्मी शर्मा जी, पैह्ले तुस सनांदे ते पैह्ले बड़े सारे डाक्टर भ्राऽ साढ़े कन्नै जुड़े दे, जेह्ड़े देसी इलाज दस्से। वैसे जुकाम दा दिक्खो, में इक गल्ल तुसेंगी सनाई ओड़ना, बीइंग ए मैडिकल स्टूडेंट, में तुसेंगी सनाना, जुकाम जेह्ड़ा ऐ तुं'दा, जो बी थुआढ़ा वायरस जिन्नै तुसेंगी जुकाम कीते दा, ओह् अपना टाइम कड्ढियै जाग, हफ्ता, 10 दिन जां 14-15 दिन उ'न्नै कड्ढियै जाना। तुसें केह् करना ऐ कि भाई जैदा बद्ध निं होऐ, जैदा तकलीफ निं होऐ, ओह्दे आस्तै तुसें कुछ सावधानियां बरतनियां। ओह् सावधानियां, तुसें चावल दा बिल्कुल सेवन नेईं करना, ठीक ऐ। होर एह् ऐ कि गर्म उब्बले दा पानी पियो, ठीक ऐ, ओह्दे कन्नै तुसेंगी जैदा तकलीफ निं होनी, में तुसेंगी एह् सनाई ओड़ना। पिप्पल दे बूह्टे उप्पर कोई चड़ेल चुड़ू होंदी, पिप्पल दे बूह्टे उप्पर भाई। सुरेंद्र शर्मा फ्राम रजौरी, हमारी पूरी फैमिली पसंद करती है। Love from Samba, UV ji, thank U. Shivani Sharma होर लिखदे न, अज्ज नींदरा करना गै, 2 घंटे से देख रही हूँ। हल्ले ते 1.5 घैंटा बी निं होएआ भाई, बहुत दिन बाद लाइव आए। हां जी समीक्षा जी, बड़े दिन बाद लाइव आए आं, क्योंकि सेह्त बी अज्ज गै थोह्ड़ी ठीक होई ऐ। ते फिर उठने में आप ही भाई हो आप। पूरा कमेंट नहीं। हमारे सारे बच्चे स्टूडेंट्स आपके फैन हैं। Thank U. जरूर उं'दे कोला सब्सक्राइब जरूर कराएओ। S4E classes जेह्ड़े इंग्लिश लैक्चरर हे, सारे स्टूडेंट थुआढ़े फैन न, ते जरूर आखेओ उ'नेंगी सब्सक्राइब जरूर करेओ। ड्रीम टू मीट यू योशिका जी, जरूर थुआढ़े कन्नै बी मीट करगे। में ते आखना भाई, जेह्ड़े बी मिलना चांह्दे, मेरे घर च थुआढ़ा मोस्ट welcome ऐ जी, अपना घर ही समझो, ठीक ऐ, मोस्ट welcome. तुस कदें बी जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े घर विजिट करी सकदे ओ। मेरा घर ऐ पलौड़ा, मोहल्ला डोक, जम्मू। पलौड़ा पुज्जी जागे तुस, कुसै गी पुच्छगे, तुस मजे कन्नै पुज्जी जाना। मोहल्ला ढोक चेता रक्खेओ। My mom dad had met you, but I was unlucky that I was not there at the moment. Yoshika जी, कुत्थै थुआढ़े मम्मी पापा मिले हे मिगी? हरी मिर्चां, परगाली, हां, परगाली बी पकाई सकदे, मतलब दड़ा मर्च, सैल्लियां सुल्लियां मर्चां पाइयै। मेरे नानू भी डोगरी वीडियो बनाते हैं, क्या बात है। एह् तां फिर बड़ा स्यापा ऐ, 10 दिन लेई रैह्ना जुकाम। भाई दिक्खो, एह् जुकाम उप्पर टैबलेट खाना बहुत बड्डी बेवकूफी होंदी ऐ। में दिक्खना केईं लोक जुकाम पर टैबलेट खंदे न, ठीक ऐ, नेईं, जुकाम पर टैबलेट, हां, अगर थुआढ़ी जुकाम दे कन्नै कन्नै छाती बी खराब ऐ, तां तुसें इक टैबलेट होंदी ऐ चैस्ट ऑन कोल्ड, ओह् तुस खाओ, मिनिमम 3 दिन खाओ ते ओह्दे कन्नै फर्क पौंदा ऐ, ठीक ऐ। मगर खाल्ली जुकाम पर तुसें इ'यां टैबलेट निं खानी होंदी। ओह् दिक्खो, उ'न्नै अपना टाइम कड्ढियै जाना। ओह् ते अपना इम्यून सिस्टम वीक करने आह्ली गल्ल होई कि जेह्ड़ा कम्म थुआढ़े इम्यून सिस्टम ने करना, ओह् तुस दोआइयें कोला करा दे। फिर असेंगी केह् होंदा, साढ़े बाडी गी जेह्ड़ी ऐ, दोआइयें गी लत्त लग्गी जंदी, हैबिचुअल होई जन्ने अस। चंगा होआ तुं'दी सेह्त ठीक होई ऐ। Thank you so much जी, बस तुस गै दुआ करा दे हे तां गै ठीक होई गेई ऐ। जम्मू में कौन सी जगह रहते हो बिलीवर जी? में रौह्ना जी पलौड़ा, मोहल्ला डोक, जम्मू। भैया, मेरे चाचू 4 को न्यूयॉर्क से घर आए और 7 को जम्मू एयरपोर्ट वालों ने कोरोना पॉजिटिव निकाल दिया। ओहो, 7 दिन क्वारंटाइन हो गए भगवती नगर एंड फाइनली आज चाचू मेरे घर हैं। चलो जी, एह् बी अच्छी खबर ऐ। चलो, चाचू जी थुआढ़े कन्नै न इसलै। स्टीम लो कोल्ड के लिए, बिल्कुल जी, स्टीम, ओह् ते कोल्ड लेई स्टीम तां लैंदे जे नक्क ब्लाक होऐ, ठीक ऐ। ईशू पलौड़ा में रहता हूँ। अच्छा, पलौड़ा रौंह्दे तुस? में बी पलौड़ा ही रौह्ना। It's a little fungal, it will take some time. मज़ा आता है आपकी वीडियो देखकर। असेंगी मज़ा आंदा जिसलै अस थुआढ़े कमेंट पढ़ने आं। ईशा गोरखा जी, बड़ा सारा प्यार तुस असेंगी दिंदे ओ ते बस इ'यां गै अपना प्यार दिंदे होर अस मजे देगे देगे तुसें इ'यां गै वीडियो बनाई बनाइयै। सर, फिर एक सॉल्यूशन सही है, लगाओ फिर एक पैग, फिर सही है, कोल्ड होई जाना स्हेई। नेईं, पैग शैग ते नेईं लांदा भाई में। डोगरी में डायलॉग सनाओ इक प्लीज। केह्ड़ा डायलॉग मतलब तुस चांह्दे ओ मेरे कोला? कभी कठुआ भी लाना चक्कर, जरूर कठुआ भी। अक्षय जम्वाल जी, दिक्खो, में थुआढ़ा कमेंट ते लगातार दिक्खा ना, बट एह् चीज़ां नेईं, मतलब कि सनाने आह्ली होंदी ऐ, भाई कितना कमाते हो, ये वो। Sir, near Science College back shop, hope you remember. हां जी, योशिका जी, बिल्कुल, हून मिगी चेता आई गेआ। थुआढ़े मम्मी पापा कोल अस आए हे इक बैग खरीदन, फिर असें स्पैशली इं'दे कोला डिस्काउंट बी लैता और उ'नें डिस्काउंट बी असेंगी दित्ता, ठीक ऐ। ते हां, मिगी याद आई गेआ, फिर तुसें इक बारी कमेंट बी कीता, तुस साढ़े मम्मी पापा दी दुकान पर आए हे बैग आह्ले, ठीक ऐ जी। शिल्पा मणि सर, आंटी जी के साथ कब वीडियो बना रहे हो? बस मिगी शिल्पा जी फ्री होई लैन देओ, इस बेल्लै स्कूल च एग्जाम चला दे न और एग्जाम दी पेपर चैकिंग बी असें फोन च गै करनी पौंदी ऐ और इन्ना स्यापा होंदा, डेले बाह्र आई जंदे न, ठीक ऐ। आपने शादी कब करनी है? आरती चौधरी जी, बस इस्सै साल समझो तुस। इक सभा करगा अपनी करे, पता नहीं, एह् समझ नहीं आया भाई। रम पीने कुछ नहीं होंदा, सगुआं बमारियां दूर होंदियां न। नेईं, फिर लत्त बी लग्गी जंदी ऐ ना। सुनीता परदेसी होर सुपर चैट दा ऑप्शन यूज़ करियै अपना प्यार भेजा करदे न। सुनीता परदेसी जी, thank you so much Sunita परदेसी जी। बिल्कुल जी, जेह्ड़े जेह्ड़े जुकाम ऐ, ओह् उ'नें बी उ'नें पाजिटिव कड्ढी ओड़ना ऐ, बस ओह् बी टैस्ट दिक्खियै गै आखदे। भाई, आप कपिल शर्मा शो में जाओ। मिगी उ'नें दरवाजा निं टप्पन देना। बड़े बड़े कां बैठे दे उत्थें। परेड कालेज ज्वाइन कर लो आप सर, बेस्ट हो आप। Thank you so much ji. Parade college, मी ते किंब गै बेचने पौने बाह्र, अंदर ते निं बड़न दिंदे मिगी, बगाने पुत्तरै, है नी? इन्ना मतलब कुड़ियें दा रश मिगी लग्गा दा अंदर, कालेज अंदर निं होंदा क्लासें दे, जिन्ने किंब आह्ले चाचू कोल होंदा। ते चाचू गी इ'यां हत्थ हुत्थ जोड़ियै आखें, "चाचू यरा, मिगी बी इक दिन रेह् लाई लैन दे। कमाई भामें तूं गै रक्खी लैएं सारी।" सर, बावे कब आओगे? बावे बी आगे चक्कर यार, मेरा बड़े दिन दा मतलब इ'यां, मतलब कि होंदा ना अंदरूं इंट्यूशन होंदी जां फिर मन करदा अंदरूं कि में बावे माता रानी दे दर्शन करन जां, बट यार नेईं जान होआ दा मेरे कोला। पिछले संडे ही मेरा कुतै संडे इ'यां निकली गेआ कुतै। कोई गल्ल निं, थुआढ़ी मम्मा एह् चप्पल थोह्ड़ा कूल ऐ जां थुआढ़ी लत्त दूर करने के लिए। आहो यरा, मम्मी बड़ा मारदी यार। जसरोटा माता आओ कभी। एह् कुद्धर पेआ सन्नी भाई? सर, हमने आना है कल। आरती चौधरी जी, मोस्ट welcome, तुस साढ़े घर आई सकदे ओ। में तुसेंगी अपने घर गै लब्भना। कोल्ले धोड़ी? 5:30 बजे धोड़ी ते में अपने घर ही होन्ना, मतलब स्कूल दी क्लासां घर लैन्ना, ट्यूशन्स घर दिन्ना, उसदे बाद फिर में बाह्र होम ट्यूशन्स लेई चली जन्ना। साइंस कालेज ज्वाइन कर लो फिर अड़ेओ। साइंस कालेज ते में पढ़ी आया दा, तुसें सनां में, मेरी ग्रेजुएशन साइंस कालेज थमां गै होई दी। तुसें कि'यां पता लक्ष्मी शर्मा जी, तुस ते पंजाब रौंह्दे ओ, तुसें कि'यां पता परेड कालेज, साइंस कालेज? जां तुस जम्मू दा बिलोंग करदे ओ ते उत्थें हून इस बेल्लै जो बी ऐ, कि'यां, मिगी सनाएओ। जसरोटा माता कठुआ में, अच्छा, कठुआ च ऐ योगेश्वर सिंह जी। हाँ भाई, आपकी एज कितनी है? छड्डो यरा, कुड़ियां निं सनांदियां, अस कैह्ली सनाचै? अस घट्ट आं कुड़ियें कोला। Why should girls have all the fun? Kathua डिस्ट्रिक्ट में पढ़दा। हां जी, मिगी सनाई ओड़ेआ कुसै ने, जसरोटा माता उत्थै पौंदा ऐ। सौंदे किसलै न तुसें? मम्मी होर इद्धर सेई गेदे न। जम्मू में सर साढ़े मासी जी रैंह्दे न। अच्छा, थुआढ़ी मासी रौंह्दी तां करियै तुसेंगी पता ऐ। मुस्कान भगत होरें केह् कोठू जेहा भेजेआ इक निक्का जेहा। भ्रा जी, टाइम लग्गा तो में लगाना चक्कर। बिल्कुल जी वरुण जी, मोस्ट welcome यार। कोई आखने आह्ली गल्ल ऐ? ब्लैक थंडर जी, केह् करना तुसें इनकम पुच्छियै यार? तुस आओ मेरे घर, बैठो, चाह् शाह् पीने आं। परेड कालेज कज़न पढ़ी है। अच्छा, कज़न थुआढ़ी परेड कालेज पढ़ी दी। किम्बै दी रेह्ड़ी गै लानी पौनी हून मी ओह्दे बाह्र। बड़ा कम्म ऐ मां दी कसमै। मुख्तै थ्होई जंदे ग्रां ग्रूं कुतै जाओ नी, किम्ब इ'यां लग्गे दे, लोक खंदे नी, खज्जल होए दे होंदे। उत्थै चाचू दिक्खेआ, 10-10 रपेऽ पीस बेचा दा होंदा, धनिया कुट्टी काट्टियै लांदा, बस चल। आना कभी मेरे घर, गांधीनगर पुलिस लाइन। अंदर कराना के? सर, उधमपुर कब आना घूमने? भूषण शर्मा जी, उधमपुर बी लागे चक्कर यरा। आपका सॉन्ग बहुत अच्छा है। ब्लैक थम जी, बहुत बहुत शुक्रिया। मगर केह्ड़ा? गाने ते बड़े सारे साढ़े आए। सर, मैं थुआढ़ा किम्ब दी प्लेट तो, अच्छा, मैं किम्ब दी रेह्ड़ी लानी, तुसें किम्ब दी प्लेट। डूने रक्खने भ्रावा, use and throw, use and throw डूने रक्खने, प्लेटां प्लूटां निं मांजनियां। तेरा भ्राऽ, एह् केह्ड़ी गल्ल कीती यार तूं? भ्राऽ गल्ले पर बैठे यरा, कैश कुश गिनेआ, टांका टूंका बी लाई लै करें थोह्ड़ा जेहा। वैष्णो देवी ड्रीम है मेरा, बुलाते नहीं माता। माता रानी बुलाई लैङन तुसेंगी, मगर एल्लै थोह्ड़ा जेहा रुकी जाओ तुस, उत्थै बर्फबारी बी होई दी ऐ और थोह्ड़े केसेस बी शायद कोई आए दे न। थोह्ड़ा जेहा रुकी जाओ, असें बी वैष्णो देवी जाना ऐ। में ते सोचा दा जदूं मेरा सिल्वर प्ले बटन आग ते माता रानी दे दर्शन करन जरूर जाना ऐ। में ते बाह्वे माता बी जाना। बहुत हार्ड वर्क कर रहे हो जॉब के लिए, सक्सेस नहीं मिल रही, गिव एडवाइस। सन्नी जी, दिक्खो जी, तुस जेह्ड़ी बी कोशिश करा दे, लगातार करदे र'वो, मगर अपना हौसला निं हारना भाई। जेह्ड़े बी कम्म लेई तुसें मतलब कि लग्गे दे ओ ना, लग्गे र'वो। वैसे किम्ब खाद्धा निं कदें, बड़ा सोआद होंदा, मगर एह् ठंडू च निं खाएओ ऐ। You do me very well, so nice comedy, Hardev Bhagat ji, thank U. कोई गल्ल निं sir, I love you so much. I love you too मेरा भ्राऽ। सर, कभी कठुआ आओ, आपको घुमाते हैं। ज़रूर भाई, मुझे बिल्कुल भी पसंद नहीं है जो प्योर एज पूछते हैं। बिल्कुल नेईं पुच्छनी चाहिदी यार। दिक्खो, उमर अमर कैसी पुच्छनी तुसें? शकल दिक्खियै अंदाजा लाई लै करो तुस। वरुण चाढ़क जी, फिर हिस बिचल गचुंदा करना, एह् केह् लिखेआ तुसें? मिगी नींदर लग्गी दी, जेल्लै थुआढ़ी स्माइल दिक्खी ते नींदर बी उड्डी गेई मेरी। बस जी, में ते स्माइल तां करदे रौह्ना कि तुस बी स्माइल करदे र'वो। जेह्ड़े बी तुं'दे इ'यां बुज्झे बुज्झे दे चेह्रे होंदे नी, पता निं, मतलब सौ बजह होंदियां अपनियां अपनियां ना। भाई तन्वी जी ने दोबारा कोई मैसेज निं किया, भाई ओह्दा बीपी लो ऐ। ते समीक्षा जी, बीपी लो ऐ कुड़ी दा, रैस्ट करा दी, डाक्टरै बैड रैस्ट दस्सी दी ऐ। How is your uncle and your family, everyone? केह्ड़े अंकल? थुआढ़ी जे जिंदगी ऐ, तुसें मजा निं जियो, तुस उमर ने केह् करना? बिल्कुल स्हेई, उमर कन्नै केह् करना? Thank U भाई जी, give me a great advice. Job मिलेगी, आपके घर आऊँगा डब्बा लेके। काजू कतली बड़ी पसंद करना यार में। भाई, थुआढ़ी बॉडी बनाओ, लड़कियां फैन हो जाएंगी आपकी। केह् करना हून यरा, फैन शैन हून सिद्धा इ'यां कुतै सुंदर सुशील कन्या कन्नै ब्याह् करना हून बस। फैन शैन केह्, फैन ते तुस है ही साढ़े, बॉडी कन्नै थोह्ड़े फैन होंदा। फैन बंदा होंदा, बंदा दिलों साफ होना चाहिदा, बंदा दिलों कनेहा। फैन शैन केह् ऐ, तुस ढिड्ड कड्ढे दे बंदे दे फैन होई जंदे। साढ़े डोगरें दी शान कुलदीप हंस sir ji, thank you so much Yogita जी। बावे आओगे तो बता देना, बहुत कुछ सीखना है। वैसे में तुसें केह् सखाना भाई, चलो तुस इन्ना प्यार देआ दे, मगर जदूं आगा में जरूर सनाई ओड़गा। कल मिलते हैं अगर आप लाइव आए। Good night Radhika ji. I am from Majhalta, Majhalta ही है ना? I work in Jammu. I watch your comedy all the time and show it to everyone. Everyone love a lot. Thank you so much जी हरदेव भगत जी। फिर उ'नें सब्सक्राइब करने आस्तै बी आखी ओड़ा करो। नाइस वीडियो कब आएगी? बस जल्दी जल्दी सर, हमें भी बुला लेना। आरती चौधरी जी जरूर। लक्ष्मी, ओए सोड़ेओ, मैनू नींदर आ रही है, पर तुसी बहुत अत्त बोलदे हो। Thank U, मता मता धन्नवाद तुं'दा। सुख सांद देई ओड़ेओ फिर बेड़ा म्हल्लै। ब्याह भाई, what a answer. Sir, देखना कहीं पीछे से आपकी मम्मी ना आ जाए। पिच्छू कुत्थों दवार पाड़ियै थोड़े आनी ऐ, दरवाजा ओकड़े पासै ऐ। कन्फर्म करी लै करो पैह्ले, पिच्छू कुत्थों आई जाना। मतलब, दरवाजा मेरे खब्बी साइड ऐ, कुंडी लग्गी दी, ऐ निं लग्गी दी? हां, लाई ओड़गा में। लक्ष्मी शर्मा को नींदर आ गई लगता, सो ऑडियो बोल रही हैं। हाँ जी, बिल्कुल जी, जि'नेंगी लग्गी दी उ'नें ते लग्गी दी गै भाई। भाई, जम्मू क्रिकेट स्टेडियम गए हो कभी? I love cricket. भाई, क्रिकेट ते असेंगी बड़ा पसंद ऐ, मगर एह् ऐ कि जेल्लै शाट मारने दी गल्ल आंदी ना, बाल बूल है निं दिक्खन होंदी भाई, सिद्धा दड़ा चलदा में सच्च सनां। जेह्ड़ी बाल मतलब कि बैटा कन्नै छ्होई गेई ना, फेरनी ओह् मां दी धी, मतलब बाल, फेरनी ओह् कुतै उरै रुकदी, बाउंड्री पार होई जंदी, जेह्ड़ी नेईं लगदी, मगर एह् कि बैटा दी सुंकर बड़ी आंदी यार। अस दड़ा प्लेयर आं। I am Shamsher Rajput from Sundarbani. Good bro, keep it up. Thank you so much ji. You are doing great job. Be safe and happy as always. Warm regards, Padmaavat Sambyal ji. Thank you. कब है शादी, कब है होली? ब्याह् आह्ले दूर ऐ, टैंशन लैओ तुस, सेआई लैओ पेटीकोट, लैंह्गा चोली, जो बी सेआना तुसें। आपकी इंस्टा आईडी क्या है? अक्षित राजपूत जी, मेरी इंस्टा आईडी है कुलदीप हंस_डुग्गर दा बेटा। वीर जी, मैंने आपके लिए सॉन्ग लिखा है। उसी गाना बी होंदा तां लोकें धोड़ी पुजदा ओह्। कुत्थूं लिखेआ तुसें? मतलब ऐसा निं ऐ कुतै इ'यां कन्नै हैडफोन लाया ते गाना सुना दे ओह् लिखी ओड़ेआ। इ'यां ते में बी बड़े लिखी लैन्ना। जरूर सनाओ असें। थुआढ़ियां गल्लां मिगी बड़ियां शैल लगदियां। I love you voice. Thank you so much मेरे भ्राऽ भूषण कुमार जी। I am big fan Shiv Kumar ji, शुक्रिया। एक बार मेरा नाम बोल दो, सोने जा रहा हूँ। मतलब गुड नाइट बोलना। आरव संगवाल जी, 8th class, good night भाई। गप्प सनाओ सचिन भाई दे प्लीज। भाई केह् गप्प सनां तुसें यार, इंस्टा आईडी में तुसें सनाई ओड़ी। सर, आपकी डोगरी का फ्लो आता है। शुक्रिया जी शहनाज अख्तर, इंस्टा आईडी में सनाई देई ओड़ी तुसेंगी। भैया गुड नाइट, मुझे नींद आ रही है। अस केह्ड़े इत्थै भुक्की खाइयै बैठे दे आं, असें बी आ दी ऐ। थोह्ड़ा सबर करी लैना होंदा, जेल्लै कोई गल्ल स्याना करा दा, गल्ल सुननी होंदी, इ'यां बिच्च लाइव छड्डियै नेईं जाना होंदा। आखदे चंगी गल्ल निं होंदी ऐ। ब्रदर, शादी आपकी पर टेंशन सबको, इस हिसाब से आपको मैं ग्राउंड परेड बुक करना होगा, बहुत लोग आने वाले हैं। भाई, एह् टेंशन निं में आखी सकदा, एह् इं'दा प्यार ऐ लोकें दा, जेह्ड़ा मतलब इन्नी क्यूरियोसिटी ऐ ना, भाई भ्राऽ ने ब्याह् करना, कदूं करना, ठीक ऐ, क्योंकि ब्याह् दे उप्पर में इन्नियां वीडियो बनाई दियां न, मतलब जेह्दे च मम्मी कोला त्रप्पड़ खाद्धे दे न, ते हून पता सारें गी गै मतलब एह् ऐ कि हां भाई भ्राऽ दा ब्याह् दिक्खना। ब्रो, परसों रिहाड़ी से निकल रहे थे आप, मुझे देखा था, पर अब मैंने पीछे पहचान नहीं, देरी कर दी। अच्छा जी, पता नहीं फिर भाई। वीर राम राम, गुड नाइट, नींदर आ रही है। हाँ जी, बिल्कुल जी। इक क्वेश्चन 10-10 बार पुछदे न। मेरा बेटा सो गया है, बेटी जाग रही है। विशाखा जी, God bless both of him and her. शादी कब है भाई? भाई, हल्ले नेईं ऐ ब्याह्। सर, अज्ज पूरी रात, अज्ज पूरी रात लाइव चलांगे। बहुत मजा आ रहा ऐ मिगी, नींदर निं आवा दी ऐ। इत्थै केइयें दे डेले, मेरा केईं बारी केह् होंदा कि जेल्लै में कुतै इ'यां नींदर लग्गी दी, मेरा इक डेला बंद, इक डेला मेरा बंद ते इक खु'ल्ले दा होंदा। आज मेरे हस्बैंड भाई घर पे नहीं हैं। अच्छा जी। ब्रदर, कॉकटेल पर जरूर बुलाना। भ्राऽ, कॉकटेल कूकटेल निं करदे साढ़े उत्थै, मत इत्थै पीने पूने मूड च आओ, में पैह्लें सनाई ओड़ेआ। इत्थै ते भ्रावा पंगा पेई जंदा, ते मम्मी कोला त्रप्पड़ पौने जेह्ड़े पीने पूने आह्ले नांऽ लैता, ठीक ऐ। नेईं, एह् चक्कर पता केह् होंदा दरअसल, लोक केईं केह् करदे, कॉकटेल होंदी नी, खंदे बी साढ़े पल्लेओ, पींदे बी साढ़े पल्लेओ, उल्टियां बी साढ़े उत्थै मारी चली जंदे। भाई, शादी ऑनलाइन होनी जां ऑफलाइन? भाई, ब्याह् ते ऑफलाइन गै होंदा यरा। गुड नाइट, मिलदे आं फिर साढ़ी भाबी नाल। बिल्कुल जी। पूजा जी हसदे होई, भाई मैं तो आऊँगा शादी में, आप बुलाओ। नहीं, आओ यार तुस, मोस्ट welcome. मैं आपके बहुत बड़े फैन हूँ। भारती राजपूत जी, thank U. मेरे घर में आओगे, अकेले मस्ती करेंगे। अच्छा जी। यूपिटर है ना रेड कलर की आपके पास? यूपिटर नहीं, यूपिटर नहीं है भाई मेरे कोल, एक्टिवा ओह्। वरुण चाड़क जी हसदे होई, किन्ने दंद कड्ढे तुसें? ईशा गोरखा जी, स्हेई गल्ल ऐ, बट गल्ल केह्ड़ी ऐ? गल्ल की ऐ? कमेंट लग्गी गेआ फुल स्टाप। में ठंडे पेई गे हून, में स्हाब लाया, जेह्ड़े कमेंट करने आह्ले ना, मिगी लग्गा ओह् ते कॉपीराइट आई जंदा ओह् केईं बारी। वीरे, करवाओ फिर दर्शन भाबी नाल। कुत्थूं करां भ्रावा, लब्भी ते लैन दे कुतै। आप शक्ति नगर रहते हो? नेईं मंजुल प्रभा शर्मा जी, में शक्ति नगर निं रौह्ना, में रौह्ना जी पलौड़ा। यामा एस्टर लो। सर, में चाह् पियै करना, तुस बी पी लो मेरे साथ, आपके लिए। आपके लिए रखी है। तुस पियो भाई, में ते सोना बी ऐ। हून कार्ड कदूं बंडने फिर भ्रावा, कुतै ब्याह् ते जुड़ने ते चोरा कोला पंड काह्ली। Big big fan of you from America। क्या बात है, सच्च बोला जी, इ'यां गै। भवानी शर्मा जी, मैंने आपसे पहले भी बात की थी, काफ़ी देर पहले, बड़ा चिर होई गेआ। जम्मे दा बी ऐ ही अदूं में, जदूं तुसें गल्ल कीती ही। किसका फोन आ गया? एह् कंपनी दा बारे, एयरटेल दा। होर कुसी, कोह्दा आना असेंगी? मम्मी ने मूंगफली भी ले ली है, बोल रही है कि पुष्प भाई की शादी लगे तो पक्की होगी, फिर हम गीत गवाएंगे। क्या बात है। मम्मी होरें आखेओ तुस मूंगफली रक्खो, खाई निं ओड़े तुसें, विद्या पढ़ाई सिर अग्गें इक दाना निं खाद्धा तुसें ते, ठीक ऐ, इ'यां रक्खी ओड़ो बंद बोरी पूरी गै। मैं लब्भा भाभी बोला, ये नहीं समझा। मम्मी, ए मम्मी, भाई आप कौन से कॉलेज से पढ़ाई किया? भाई मैं साइंस कॉलेज थमां पढ़ाई कीती दी, ग्रेजुएशन अपनी, और एमए इंग्लिश कीती इग्नू थमां, बीएड मैं जम्मू यूनिवर्सिटी थमां कीती दी ऐ, और एमएससी जूलॉजी कीती मैं सेंट्रल यूनिवर्सिटी उत्तराखंड। आपने केक कट वाली वीडियो नहीं डाली। दरअसल उस दिन पूजा जी, मैं तुसें सनां, केक जदूं मेरे 100K complete होए, बड़े सारे केक मिगी आए, कुछ रेस्टोरेंट आह्लें बी मेरा मतलब कि 100K celebration कीता। अदूं में बमार बी होई गेआ, केक शेक खान बी निं होएआ। और जेह्ड़ा मेरा अपना केक जेह्ड़ा में 100K दा आर्डर पर बनवाए दा, जेह्ड़ा अपना, बाकी आह्ले ते सारे इ'यां कट्टी कुट्टी ओड़े जि'नें जि'नें सैलीब्रेट कीता। अपना जेह्ड़ा में आर्डर बनवाए दा, ओह् मेरे फ्रिज च लग्गेआ लग्गेआ, ओह्दा उप्पर आह्ला जेह्ड़ा मटीरियल हा ना, जेह्दे पर असें मतलब इ'यां लखाए दा हा, ओह् सारा इ'यां पानी पेई पेई पेइयै ओह् उप्पर आह्ली लेयर पूरी खराब होई गेई। फिर में आखेआ कि चलो घर आह्ले इ'यां खाओ। फिर मम्मी कहाँ ऐ? मम्मी ते भाई दूए कमरे च ऐ, जल्दी लब्भी जानी तुहानू। इशू जी होर आखदे न, अपनी वैडिंग के रिचुअल्स को लाइव करना। बिल्कुल जी, लाइव वीडियो बनाइयै तुसें ब्याह् आह्ली पूरी कैसेट दसगे 3 घैंटे दी। कौन सा मोबाइल पर वीडियो बनाते हो? मेरा मोबाइल है M31 Samsung. शैतानी आत्मा, लै भाई, एल्लै कोई भूतें भातें दी गल्ल चला दी ऐ ते कोई आत्मा आई गेई, मेरा भ्राऽ आई गेआ। में सुनेआ मिगी मिस करा दे ओ, लव you truck भर के। मेरा भ्राऽ जी, मिस ते अस करदे रौह्ने आं, और आत्मा गी कौन निं मतलब कि चेते करदा ऐ? जेल्लै बंदा इ'यां थोह्ड़ा सैह्मे सैह्मे दा होंदा ते आत्मा चेता औंदी। शैतानी आत्मा जी अपना प्यार भेजा करदे, सुपर चैट दा ऑप्शन यूज करदे। लव यू भाई। आई गेआ भ्राऽ साढ़ा, हून थोह्ड़ी रौनकां। सुपर चैट आई गेआ, हां जी बिल्कुल जी, सुपर चैट आई ऐ और में हुनै गै दिक्खी ऐ। मैं अमेरिका से ही हूँ, बेसिकली फ्रॉम जम्मू। इधर सुबह हुई है भाई। ओके जी, चढ़दे सूरजै गी पानी देई ओड़ेओ मेरे आह्ले पासेआ, ठीक ऐ। आ जाओ वीरे, मैगी खा लो, मेरी नींद तां उड्ड गई, मैं तां उड्ड गई। मिस शिफाली जी, भाभी को भेज दो, अकेले में दोनों मस्ती करेंगे। तुमने तो कर लिया ना, अब मेरी बारी। समझ नहीं आई मिस शिफाली विद्यार्थी जी, एक्सप्लेन करो इसको। मुझे आपकी वीडियो बहुत ही पसंद है जिसमें आपकी मम्मी लॉकडाउन लगेगा बोलते हैं। लॉकडाउन। मेरा नांऽ बी सैमी ऐ ते लोग बी सैम जाते हैं। बिल्कुल जी, तां तुसें सोची समझियै रक्खेआ। तुं'दा बी लग्गा टिबड़ा भूषण च पंत जी चैक कराना पौना। सुपर चैट मैंने ही भेजी है। नेईं आरव जी, थुआढ़ी निं आई दी सुपर चैट, शैतानी आत्मा दी आई, सैमी बाई the आई दी। थुआढ़ी आग, ओह् पता लग्गी जाना, ओह् अपने आप हाईलाइट होई जंदा। झूठ निं मारना, विद्या पढ़ाई दी कसम लग्गै तुसेंगी। आरएसपुरा बी आगे जी, मम्मी पूछ रही है गीत के लिए मूंगफली ठीक रहेगी, पतासे? ना यरा, पतासे पतूसे निं कोई खंदा ऐ, इक इ'यां पिंक पुंक रंग दे पतासे होंदे, जीभ बक्खरी लाल होई जंदी। मूंगफली दी एह् ऐ कि जनानियां चार घड़ियां बौंह्दियां ते है निं, कन्नै कन्नै मूंगफली खंदियां कोड़ी कोड़ियै, कन्नै गाने गांदियां। पतासे पतूसे ते होन इ'यां दो गाने गांदियां ते घरै गी नसदियां छड़ियां, ठीक ऐ ना? ते उ'नेंगी जे मतलब कि ज्यादा देर गीत गुआने जनानी जनुनी कोला, मेरे स्हाब कन्नै मूंगफली देई ओड़ी उ'नें मुट्ठ भरियै, जेल्लै मुक्की जा फिर थोह्ड़ी होर देई ओड़ी, ते इ'यां थोह्ड़ा लग्गे रौंह्दा कुड़ुच कुड़ुच मूंह् च, ते है ना, गल्लां बातां बी चलदियां रौंह्दियां, पता निं लगदा। सर्दियें च, गर्मियें खुश्की थोह्ड़ी करानी। लव डोगरी सिखाया करो थोड़े वर्ड डेली। बिल्कुल जी, ज़रूर। आप कहाँ से हो गौरव जी? मैं रौह्ना जी पलौड़ा, मोहल्ला डोक, जम्मू। सर, बूर कैसा होगा? नेईं समझ निं आई, बूर कैसा होगा? तुसें छा गे। गारा चौधरी जी, बहुत बहुत शुक्रिया। लव यू जी रोहित जी, स्हेई गल्ल ब्रो। मम्मी बोलती समोसे ठीक हैं, चाहे ओह्, एह् बड़े बैस्ट न भ्रावा, में बी दो त्रै खांग, भामें गैस बनदी बनदी र'वै, खाई लैगे टिक्की गैसा आह्ली, एसिलॉक। आप कौन से सब्जेक्ट पढ़ाते हो? योशिका जी, में पढ़ाना बायोलॉजी, साइंस बी पढ़ाना। छोटी क्लासेस धोड़ी ते मतलब इ'यां अठमीं धोड़ी ते मतलब मैथ शैथ सब चली जंदा। डोगरी क्लास फेसबुक पर बी करने आं अस बिच बिच। ते शैतानी आत्मा सैमी बाई, आंटी जी को चरण स्पर्श ते निक्कें गी प्यार। क्या बात है मेरा भाई, लव यू टू। दिक्खा किन्ना शैल इ'यां नीले रंग दी पट्टी बनी आई ऐ। शैतानी आत्मा जी, सैमी भाई, लव यू टू मेरा भाई, सुपर चैट करियै अपना प्यार भेजने लेई। हमेशा भ्राऽ मेरा सगन पाए बगैर निं जंदा ऐ, जेल्लै बी आंदा सगन पांदा पैह्लें। समोसे साथ पैंटॉप, पैंटॉप डी, अच्छा एह् गैस आह्ली टिक्की। हां बिल्कुल, एह् देनी पौनी यार, इत्थै पता लग्गै, इत्थै तूं जनानियें समोसे खला, इत्थै गै गुम होई गेदा कमरे च, खिड़कियां खोह्लनियां पौङन। ईशू बोल रहा हूँ, पलौड़ा से बोल रहा हूँ। ओके जी, ईशू जी। मौजू की होंदा? राइट कीता किसे ने? राइट कीता किसे ने? अच्छा, मौजू की होंदा? मौजू होंदा मतलब इ'यां मजाक, मौजू मेला, मतलब हंसी मजाक। चने भटूरे सबसे बेस्ट हैं, ओह् बी गैसा दा घर। भाभी जी को बोलो ना, मुझे पढ़ा देगी बायोलॉजी। बायोलॉजी में पढ़ाना, भाभी ने कुत्थूं पढ़ाना? चाह् पी के इक इक समोसा, आए चंगी भखन चढ़ी रौह्ग, है नी? केइयें रिएक्शन बी करी जंदे ओ भ्रावा, खिड़कियां खोह्लनियां पौनियां न। आप बहुत फनी हो, रितांशी डोगरा जी, शुक्रिया। भाई, आंटी को मेरी तरफ से नमस्ते कहना। मम्मी रिकनेक्टिंग। अच्छा, मम्मी भवानी शर्मा नमस्ते आखा दी, ठीक है। वो बहुत ही प्यारी है, जब भी इंडिया I तो ज़रूर मिलेंगे आंटी जी से। ज़रूर जी, मोस्ट welcome Bhavani Sharma ji, ज़रूर। मम्मी, ए मम्मी, सर एक बार अपना कमरा दिखा दो। केह् करना कमरा, खलार पेदा यार। छड़े छुड़े, में तुसें कमरा उसलै दस्सगा, ब्याह् होई जा, दिक्खो कि'यां इ'यां चीजां सैट्ट होंदियां, कताबां इ'यां, पैह्लें फिजिक्स, फिर केमिस्ट्री, फिर बायोलॉजी, इ'यां तैह् होनी ऐ। एल्लै खलारा पेदा, में थोह्ड़ा जेहा दस्सी ओड़ना तुसें छुहाका। लैओ जी, एह् खलारा पेदा, में ओह् निं दस्सना तुसें, ओह् मेरी बुक्स शुक्स ऐ। खब्बा पास्सै निं दस्सना तुसें में, उत्थै खलार पेदा थोह्ड़ा। एह् मेरा स्टैंड पेदा। थल्लै सौन्ना होन्ना भाई में भुञां, ठीक ऐ। इत्थै बी कताबां शताबां पेदियां मेरियां थोह्ड़ियां, ठीक ऐ, कताबां, लैपटाप बगैरा। चलो यरा, तुसें नराज निं करना। आपकी शादी कब है? आए, मिगी लग्गा दा कमैंट करियै पिन करना पौना। ते ब्याह् हाल्ले करना में, कुड़ी बी दिक्खनी ऐ। रामी शाह के समोसे, एह् केह्ड़ा समोसे भाई? ढोलकी, चिमचा, समोसे, चाह् त्यार ऐ, आप बस शादी करो। ते में बी फिर आखी ओड़ना भाई, लोहाई, टैंट, ठीक ऐ, शमैना शमूना, ओह् जगमग जगमग लड़ियां सब त्यार न, बस कुड़ी दिक्खना बाकी ऐ। भ्राऽ जी, खाल्ली सौन देओ। बस में केह्ड़ा तुसें चुंडू भेड़ां जां में तुं'दी रजाई खिच्ची लेई। मेरी नींदर उड्डी गेई ऐ। तुसें ते मिगी पता चाफी आखां, काफी कूफी पी लेई। वीरे, इक न्यू वर्ड मौजू सिक्खेआ, होर बी सखाया करो वीरे। लक्ष्मी शर्मा जी, उस तों पैह्लें असें पंज छे डोगरी लफ्ज पुच्छे हे तुसेंगी, ठीक ऐ? ओह् इ'यां पुच्छा करगे तुं'दे कोला रोज रोज अस। सबको बड़ी जल्दी है थुआढ़ी शादी की। बिल्कुल जी, सगन जि'नें पाना उ'नें ते जल्दी में समझा ना, जेह्ड़े सगन गै निं पाना उ'नें केह् जल्दी ऐ? उ'नें दिक्खना भाई भाबी कौन ऐ। अपना लैपटॉप में पार्सल कर दो बिलावर में। अच्छा जी। भ्रावा, एह्दी मिगी जरूरत पौंदी ऐ, पेपर टाइप करने पौंदे न, ठीक ऐ, स्कूल आस्तै। बबलू को जानते हो, पलौड़ा आह्ला? ओह् मी आं वीर। तानिया चलोत्रा जी, हेलो सर, कैसे हो? बहुत वधिया जी। ए मम्मी, हम वीरे डोगरी दिक्खेआ करो डेली, प्रॉमिस। हां, बिल्कुल, में कोशिश करना होन्ना, भाई, जिसलै बी मेरे कोल टाइम होंदा, में लाइव आं। तानिया चलोत्रा जी, राहुल जी, आरव जी, सर, अपनी मम्मी को नमस्ते बोल देना, मेरा नाम बोल के। मम्मी, आरव होर नमस्ते आखा दे न। पूजा जी होर हसदे ही, तुस छड़ा हसदे ओ, गल्लां बातां निं करदे मेरे स्हाब कन्नै, घट्ट बोलदे ओ। घर आह्लें ठाके दा तुसें भाई, ज्यादा मूंह् निं लाना कुसै कन्नै, एह् बगाने बंदे कन्नै। लै भाई, डाउन टू अर्थ पर्सन, रब आपको सारी खुशियां दे। बस भ्रावा, एल्लै लाड़ी गै चाहिदी, सब किश मिली गेआ तुं'दे भ्राएं दा प्यार मिगी। शैतानी आत्मा जी, thank U so much मेरे भाई, love U, love U to भाई। एह् बी भ्राऽ मेरा बड़ा चंगा ऐ भाई। नांऽ पता निं की शैतानी रक्खेआ, इन्ने चंगे चंगे कम्म करदा, शैतानी पता निं केह् रक्खेआ। मिगी लग्गा शरारतां बड़ियां करदा रेहा। वा केह् करदा रेहा, कुतै ब्याहें ब्यूहें च, कुतै साड़ियें च निकलियै स्टाल ते निं लैंदा रेहा। आरव जी, welcome. अच्छा फिर वीरे, गुड नाइट, राम राम। नींद आ गई मैंने, बहुत ज़्यादा नींद आ गई है। Thank you so much. Okay जी, लक्ष्मी शर्मा जी। नेईं तां ते फिर बोला करो ना तुस, थोह्ड़ा इ'यां दंद कड्ढदे, थोह्ड़ा बोली बी ओड़ा करो कमैंट कमूंट, थोह्ड़ा इ'यां टाइपिंग स्पीड बधदी ऐ। अग्गें स्टैनो दा पेपर बी देना तुसें। आप कौन सा लैपटॉप यूज़ करदे हो भाई? एह् ऐ मेरे कोल लेनोवो, लेनोवो दा ऐ, में यूनिवर्सिटी टाइम लैता हा। आरएसपुरा आएओ प्लीज़। ओके जी, ज़रूर। आंटी जी गी नमस्ते आखेओ। राहुल जी, ज़रूर। फिलहाल कमैंट रुकी गै निं होए। करिए कोई जादू टूना। मुझे तो आपकी बातें सुन के हंसी आती है बहुत। अच्छा, हस्सी आंदी छड़ी, ते फिर तुस थोह्ड़ा इ'यां तरीफ तरूफ बी करी ओड़ा करो ना, असें बी हस्सने दा मौका देआ करो। पबजी दी सट्ट बज्जी दी, ते यूजर नेम शैतानी आत्मा रक्खे दा, फिर इंस्टाग्राम बी सेम रक्खी लेआ। हाय हाय हाय, हाय ओ पबजी, ओ जागतें कराई ओड़ी कब्जी। दिक्खेओ कुतै इ'यां पबजी पुबजी न्यूज़ आई जाने, कल पबजी दे तिन्न कमांडो होए शहीद, उं'दे कोला त्रै डड्डू चार्जर, दो बरीक पिन्ना आह्ले चार्जर, दो हैडफोन होए बरामद। सर, बावे करा दे रिश्ता, साथ दर्शन बी करने न, और असें सौह्रे बी होआना। हां, ते गल्ल ते स्हेई ऐ यार तुं'दी। सर, आप बहुत स्हेई हो, बहुत ज़्यादा। Thank U, बहुत बहुत शुक्रिया सर। स्कूल वास्तै लेई आना भल्ले, भल्ले, हां, लेआनो। डोगरी प्रमोट करने आस्तै बिग वास्तै thank U, big thank U, शुक्रिया। भाई, एह्दे च थुआढ़ा पूरा पूरा योगदान ऐ। अ'ऊं कल्ला केह् करी सकना, कित्थै टक्करां मारां? मतलब, तुसें पूरा पूरा योगदान दित्ता असेंगी। में बड़े सारे लोकें गी दिक्खेआ कि ओह् अपने फोन दे कन्नै कन्नै यारें दोस्तें सब्सक्राइब करदे, घरै दे फोन पर सब्सक्राइब करदे, केइयें ते बक्खरी बक्खरी आईडी बनाइयै बी सब्सक्राइब कीता भाई, ऐसे बी ऐ हे। और शेयर घट्ट करदे ओ यार, ओह्दा लाह्मा मिगी। तुसी जमा तो सुपर गल्लां थुआढ़ियां, शुक्रिया। सर, आपने डोगरी को बहुत ज़्यादा प्रमोट किया है जम्मू में। शुक्रिया, शुक्रिया जी, शुक्रिया। ते चलो, तुस ते इन्ना असेंगी, मतलब कि मान रक्खा दे थुआढ़े। केईं ते आखदे कुलदीप करा दा कक्ख निं ऐ, करां केह्? फिर मेरे कोल सुनदे, आखदे बुड्ढा गाली दिंदा ऐ। You really speak excellent Dogri. बहुत बहुत शुक्रिया जी। बस इ'यां गै चवलां चुवलां करी लैन्ने आं, होर असें केह्ड़ा इत्थै कोई डोगरी च कोर्स कीते दा। सर, स्कूल आस्तै लेई आना भला, भल्ले लेआने न, लेआनो। अच्छा, अच्छा यार, हून चेता आया। हां, ते मतलब कि में इक वीडियो बनाई ही, मेरे भ्राऽ दी, ओह् चेता आई शायद आरव गी, कि ओह् दिक्खो जी, पैह्ले जमाने, अजकल्ल जमाने लोक दिक्खो किन्ने एक्साइटेड होंदे बच्चे, मतलब जिसलै उ'नेंगी पता लगदा कोई ओह् छुट्टी ऐ, कोई फंक्शन ऐ, ते ओह् आखदे, बड़े एक्साइटेड होंदे, आखदे, "I am so excited, yes." ते मेरे जमाने केह् होंदा हा, असें माएं पूरी टैंशन गै लग्गी रौंह्दी, बस अस ओह् पुच्छी बी ओड़दे हे, "सर, स्कूल बस्ता लेके आना भला?" Old school. अच्छा, ओह्दे च ओल्ड स्कूल बैकग्राउंड च गाना चलदा भाई, बड़ी मस्त वीडियो ही ओह् बी। भाई जी, गर्लफ्रेंड बी बनाई जां नेईं अभी तक? भाई, गर्लफ्रेंड होंदी ही ते ब्याह् आह्ला स्यापा गै नेईं ही पौना। ममता जी, सर, आप कैप के बिना ज़्यादा अच्छे लगते हो। मगर इस बेल्लै मेरी मजबूरी ऐ, तुसें केह् सनां ममता जी, जे में कैप लोआई ओड़ी, सवेरे धोड़ी नक्क छड़ूं छड़ूं करन लगी पौना, ते पूंझना ते आपे पौना। तुसें ते आखी ओड़ना कि तुस बगैर टोपी दे बी शैल लगदे ओ। बाद च जिसलै नक्क पूंझने दी बारी आनी, उसलै कोई निं औंदा फिर। ते इस करियै पानी पौंदी ऐ थोह्ड़ी। में हाल्ली ठीक निं होए दा पूरी तरह। हाँ, कौन सा आईफोन? आईफोन नहीं भाई, में फोन ही यूज करना होन्ना, सैमसंग M31। Dogri फिल्म करो। करगे यरा, हाल्ले जम्मू च इंडस्ट्री सैट्ट होआ दी। किदा फिर? किन्नी गै ठंड पै री ऐ जम्मू? बहुत पै री ऐ, तुसी दस्सो, न्हाते की नेईं? मिगी एह् समझ निं औंदी, एह् लोकी किवें 30-30 दिन निं न्हौंदे। मिगी ते माएं 15वें 16वें दिन खारश शुरू हो जांदी ऐ। जुकाम वाला सॉन्ग भी बनाया था। बगी बगी जाए, बगी बगी जाए, ठंडू च नक्क मेरा बगी बगी जाए। अगली सुपरफास्ट न्यूज़ में मेरा यूज़र नेम शैतानी आत्मा पक्का लेना प्लीज। जरूर, जरूर जी भाई, में स्टार्ट ते करी ओड़ेआ। जि'यां जि'यां मिगी किश ना किश शरारत चेता आंदी ना चलदे फिरदे, में उसी नोट करी लैन्ना होन्ना। बस फिर मिगी कोई 4-5 घैंटे चाहिदे न ओह्दे आस्तै, रिकार्ड ते एडिटिंग। जेल्लै इन्ना मिगी टाइम थ्होई गेआ ते वीडियो थुआढ़े सामनै होनी, तुसें इंटीमेट जरूर करङ में। मेरी कज़न भी ओल्ड स्कूल के टाइम बताते हैं, जब नानी के घर जाते थे तो सुपरफास्ट में बैठे हुए स्टार्ट हो जाते हैं सोडा पीना। यार, एह् ते में बी बड़े बारी सुने दा ऐ, मतलब कि साढ़े इद्धर बी आखदे सोडा पीना। ब्हाने आह्ला सोडा बी बड़ा मशहूर होंदा। किद्दां फिर रोज न्हा लैन्ने आं, साढ़े कोला ते न्हौन होंदा भ्रावा। मेरा कमेंट नहीं पढ़दे निखिल भाई, मैं पढ़ लिया, तुस झूठ नहीं बोलो ऐ। मैनू अग्गें जुकाम लग्गेआ होआ ते मैं कैप निं पाई। दिक्खो, फिर तुं'दा गर्म खून ऐ ना, साढ़ी तसीर ठंडी ऐ, असें पानी पौंदी ऐ। तुं'दे कोल ते शाल शूल होना, है नी? झट्ट इ'यां कीता ते कम्म होई गेआ। साढ़े कोल कक्ख बी निं होंदा, असें इ'यां बी निं ना करी सकदे आ। लव फ्रॉम रियासी, निखिल ji, love U to भाई। ब्रदर, देख ली लड़की मम्मी ने आपके लिए, आप मम्मी को भेजो बावे, क्योंकि आपकी मम्मी जी को कुड़ी पसंद आनी चाहिए, फिर शादी पर बिल बिल के डांस करना। भ्रावा, दिक्खेआं बिली बिली डांस करें, चूहे दे खुड्डे च निं बड़ियां आं, ठीक ऐ। ते सुपरफास्ट न्यूज़ का इंतज़ार रहेगा। लव you, love U मेरे भाई शैतानी आत्मा जी। जरूर, थुआढ़ा नांऽ ते हून पक्का लैना गै लैना पौना, इन्ना ज़्यादा प्यार तुस भेजेआ ट्रक भरी भरियै, इमोशंस बी I गेदे न, फीलिंग आवा दी यार हून, ठीक ऐ। ते शैतानी आत्मा जी, बहुत बहुत शुक्रिया जी सुपर चैट ऑप्शन करियै अपना प्यार भेजने लेई। ते वीडियो बस असें बनानी ते ऐ, बट एह् ऐ कि में टाइम दा बई बड़ा, में तुसेंगी बार बार आखदे रौह्ना टाइम, क्योंकि बई अपना कम्म काज बी कुछ ऐसा ना, में पूरी तरह इस पर डिपैंड नेईं ऐ, अपना बी कोई कम्म काज थोह्ड़ा बहुता है ना। वाह सर, स्हेई बोलदे ओ तुसीं, गोल मोल गल्लां निं करदे। बिल्कुल निं, में गोल मोल गल्लां करदा निं, में सिद्धा कड़िच गुल्ला ठा। कठुआ दा नाम लियो सर जी। दानिश गुप्ता जी, जरूर जरूर बनागे जी भाई, असें पैह्लें बी इक दो बनाई ते ऐ ही, बट ओह् वीडियो निं ऐ ही, इक सॉन्ग हा। सच्चियै वीरे, रुमाल रक्खेआ होआ ऐ जुकाम लेई। रुमाल निं, मिगी लग्गा तुस शाला शुल्ला कन्नै बी कम्म करी लैंदे होंदे ओ। सर जी, कोई मोस्ट फनी न्यूज़ सनाओ। इस बेल्लै ते चलो में सनाना तुसेंगी, ब्रदर नागन डांस करना ऐ, ओह् बी बिल बिल के। भाई कोई गल्ल निं, नागन डांस ते तुस करेओ, दिक्खेओ कोई पटारी च निं पाइयै लेई जा तुसेंगी। कुलदीप भाई, love and support from Rajouri, regards, way to, क्या बात है, वे टू एक्स। एह् मिगी लग्गा दा निक्की जम्वाल जी ओह् न, जि'नें पेटियें चार गाना लिखेआ, जित्थूं कि में अगर गलत निं ऐ ते। में बी मूंह् ते बेइज्जती कर दिन्नी बंदे दी। में बेइज्जती निं कीती मगर, don't mind यार, I am just serious। माया देवी होर लिखदे, जीते रहो बेटा जी, मस्त रहो, आगे बढ़ो, खूब तरक्की करो, आपकी मम्मी को भी नमस्कार। Thank U जी। ठंडू च सींड बी जम। भ्रावा, पकड़ा कुत्थू ऐ? नेईं, में कोई सियाचन थोड़े बैठे दा, इ'यां थोड़े जम्मन दिन्ने आं अस। स्टैंड अप कॉमेडी में भी करो आप काम, in that you will definitely rock। Thank you so much जी। जरूर, थुआढ़ा सपोर्ट, थुआढ़ा आशीर्वाद, थुआढ़ा प्यार रेहा ते असें अपने आप गी बल्लें बल्लें बधाना गै, ठीक ऐ। नेईं वीरे, रमाल ऐ। सुपर बो, तुसी गल्लां सिद्धियां करदे ओ तुसी, में सिद्धी करना। टेढ़े मेढ़े ते रस्ते होंदे। नांऽ बी लेई लैना साढ़ा अर्जुन सगोत्रा जी, बस तुं'दा नांऽ आई गेआ समझो लिस्ट च। कमैंट आना बंद होई गे, फिर नजर लग्गी कुसै गी। ऑफिस टाइम हो गया, मिलते हैं जल्दी। एह् केह्ड़ा ऑफिस टाइम? तुस ते कुतै फारेन निं ऐ, में स्हाब लाया। नाइट ड्यूटी होनी ऐ ना। Love from heart, stay healthy and रब्ब तुहानू चढ़दी कला च रक्खे। लव यू ऐ तुसेंगी भाई, अपनी दा बी सेह्त दा ख्याल रक्खेओ, ठीक ऐ। ते कक्ख निं, अग्गें लफ्ज गै निं आया मिगी। तुस कदें अखनूर गे? बड़े बारी गेआ अखनूर में, बस न्हाता निं ऐ दरेआ में, मिगी तारी निं आंदी बस। अखनूर दी इक चीज मिगी बड़ी शैल लग्गी, बट्टे बड़े शैल लग्गे। आए कोठे पे जूड़े बन्नी कंस, जम्मू में छाया है कुलदीप हंस। क्या बात है, thank you so much भाई, बड़े अज्ज शायरी सुट्टा ना। आप कौन से स्कूल में पढ़ाते हो? मैं पढ़ाना जी केसी। आपके घर आशीष कोहली जी आए थे? हाँ जी, बिल्कुल पूजा जी। आशीष भाई साढ़े घर आंदे रौंह्दे न इंटरव्यू लेई। पैह्ले बी आए दे न, में बी उं'दा इक दो इंटरव्यू कीता। मतलब इक साढ़े इ'यां ब्रदरली रिलेशन अस आखदे, भाईचारा साढ़ा इक अच्छा ऐ, ठीक ऐ, आशीष भाई कन्नै। अभी भाई सारा चंडा पहुंच गया है। नाइट शिफ्ट है जर्मनी, अमेज़न। आए, क्या बात। मतलब एल्लै ते जम्मू ऐ भ्रावा, नेईं ते जर्मनी, मुझे भी जर्मनी जाना है। सिद्धियां गल्लां करदे ओ तुसीं, एह् तां मैनू थुआढ़ा फैन बनांदी ऐ। टेढ़ियां करियै लैना बी केह् ऐ? थुआढ़ी एज किन्नी ऐ? एह् गल्ल तुसें बड़ी गलत कीती ऐ, इस गल्ला निं में तुसेंगी माफ करना। एज कैसे पुच्छनी तुसें? एज तुस, में सनाना तुसेंगी, जदूं 47 दी भान पेई ही, अदूं कोई में 2-3 सालें दा हा, ते अग्गें तुस स्हाब लाई लैओ, पढ़े लिखे दे ओ। जम्मू के कौन से डिस्ट्रिक्ट में रहते हो? क्रिएटिव साहिल जी, जम्मू डिस्ट्रिक्ट च गै रौह्ना होन्ना में। मैंने आपको देखा था घोमनासा। घोमनासा कदूं गेआ में? हून ते कुतै गेआ निं में। मुस्कान भगत जी, बाय बाय। आहो भैया जी, जमींदारा ढाबा, राया मोड़, पट्टी ग्रां। आंटी होर कुद्धर न? सेई गेदे न। Sir, keep growing, I always support you sir ji. Love you, love you too भाई। प्रिया शर्मा जी, मेरा कल बर्थडे ऐ। कल गै, मिगी लग्गा दा अज्ज गै। Happy birthday to you. Age is just number, बिल्कुल जी। दिल होना चाहिदा जवान, ओह् उमरा च की रक्खेआ। मिट्टी पाओ यरा उमरे अमरे दी। दिल जुआन ऐ साढ़ा, मासा दाढ़ी निं आई ऐ, कुंगला आह्ले पूरा। कुलदीप हंस जम्मू की शान है, इसलिए फैन बढ़ते जा रहे हैं। Thank U. Fan निं आखना, में ते आखना मेरा परिवार ऐ, मेरी फैमिली ऐ। सर, जम्मू आगे ते मिलना ऐ थुआढ़े कन्नै। बिल्कुल जी, जरूर लक्ष्मी शर्मा जी, जरूर। लोह्ड़ी पर आएओ, हार बनाई औन्ने भ्राऽ आस्तै, सौंगी लाई लैएओ। होर केह् होंदे न ओह् काले काले, केह् आखदे न उसी? नांऽ निं पता मिगी यार। तुस मिगी सनाएओ, जेह्ड़े लोह्ड़ी पर ओह् काले काले होंदे, जिस च बीऽ बड़े होंदे, उसी केह् आखदे न? फिर ओह् हार बिच्च केह् लांदे न? ठूठी लांदे सैंटर च, ठीक ऐ। ओह्दे बाद केह् लांदे न? ठूठी, सौंगी, छुहारे, मुंगफली, पतासे, ओह् काले काले, पता निं, मिगी नांऽ निं चेता यार। मिगी जरूर कमैंट सनाएओ, जेह्ड़े लोह्ड़ी पर काले काले ओह् केह् होंदे न, ओह् जेह्ड़े हारै बिच्च बी लांदे। पैह्लें पैह्लें हार बनांदे, अजकल भ्रावा भैनां बी इ'यां स्यापा मकांदियां छड़ियां, सिद्धा मुंगफलियें दे पैकेट लैंदियां, गच्चक रेवड़ियें दे, ते ओह् थोह्ड़ी खजूरां खजारां ओह् देइयै ते चल मेरे भाई। पैह्लें पैह्लें होंदा हा यार, मतलब निक्के निक्के मिगी बी याद ऐ, ठीक ऐ, ते हार बनदे हे पूरे। मेरी बुआ दी कुड़ी जेह्ड़ी, मेरी सक्की भैन ते नेईं, मेरी बुआ दी कुड़ी सानूं शुरू तों रक्खड़ी बनदी, ते ओह् असेंगी पूरा मतलब ओह् हार बनांदी ही। हून ओह् बी निं बनांदी भाई। कोई मीटअप रखो आप प्लीज सबके लिए, we all will join you. जरूर पद्मावत संब्याल जी। मलूक, आए होए, मलूक, हून चेता आए, काले काले बड़े शैल होंदे न। मलूक आखदे, पतासे ते होंदे गै न। मलूक आखदे उसी, मलूक, मलूक, मलूक। बड़े लोकें लिखी ओड़ेआ भाई। सुनकर बहुत सैटिस्फाइंग फील होता है। Thank you so much. Priya Bhagat ji, मेरा कल बर्थडे, जलंधर आएओ। ओ हो हो, इन्ना ते मिगी खर्चा पेई जाना। तुस इक कम्म करेओ, उत्थूं भेजी ओड़ेओ पैकिंग शैकिंग किश। फिलहाल तुसेंगी जन्म ध्याड़ी दियां मतियां मतियां मबारखां, और तुस बी प्रिया शर्मा होरें गी देई ओड़ो मबारखां जन्मदिन दियां इ'नेंगी, ते मलूक खलागे तुसेंगी। मेरी भैन ते ओह् बी निं बनांदी। भाई, इस बेल्लै भैनां जेह्ड़ियां ना, ओह् मतलब कि सूखम होई गेदियां बड़ियां। आखदी, "इन्ना स्यापा कौन करै?" पैह्लें पैह्लें भ्राऽ भैनां इन्ने चाऽ कन्नै, में तुसें सनां, मुंगफलियें च सूए कड्ढी कड्ढियै, छुहारे चा सूए कड्ढी कड्ढियै इन्ना शैल हार बनांदियां। फिर अस हार पाइयै इ'यां सौंगी लैनी, इ'यां एह् सौंगी खानी, इ'यां खुआंटनी, छुहारा खाना। ओह् धागा बी इन्ना पक्का लाया होंदा ना, 5 रपेऽ आह्ला गोला जेह्ड़ा होंदा, मुट्टा धागा होंदा, टुटदा बी नेईं ऐ ओह्, सौखा जेहा। ते भाई, इ'यां तरी तरियै सौंगियां खंदे हे, मजा आई किश। अजकल इ'यां पैकेट पुकट देई जंदे, प्यार निं रेह्दा भाई अजकल। तुसी अपनी दाढ़ी मेरे नांऽ कराई ओड़ो। बस में हून परसों चौथ ट्रिमिंग करानी ऐ ते लेई आएओ जेह्ड़े बाल झड़गन। मलूक की होंदा? मलूक प्रिया जी, मतलब कि मलूक इक ड्राई फ्रूट ऐ, समझी लैओ, फ्रूट इक सकाए दा होंदा, काले रंग दा होंदा, बिल्कुल काला, जि'यां काका ना जेह्ड़ा सिंगर ऐ, ओह् काला निं ऐ यार, ओह् भ्राऽ साढ़ा इ'यां सांवले रंग दा थोह्ड़ा। ते इ'यां होंदा मलूक, ते बड़ा मिट्ठा होंदा ओह्, लोह्ड़ी पर जैदा बिकदा इत्थै, ठीक ऐ। इ'यां प्रशाद प्रशूद बी बिकदा। ते प्रिया शर्मा जी thanks लिखा दे, मगर इ'नेंगी बर्थडे विश कीता बी ऐ कुसै ने? नेईं? करी ओड़ो यार। तुसी बोलदे जेह्ड़े घैंट ओ, सच्ची च हत्थ ऐ वीरे। Thank you so much. ते तुसी, आप इंटैलीजैंस स्टडी च ज्यादा स्कूल च पढ़ांदे सी? नेईं, में स्कूल च, में टीचर आं। काजू, बदाम, पास्ते, खजूर, काजू कूजू निं दिंदियां अजकल भैनां, में तुसेंगी सनाई ओड़ां। मेरे ट्विन बेबीज रिधान एंड रिद्धिमा का आज बर्थडे है। हैप्पी बर्थडे रिधान एंड रिद्धिमा। और प्रिया शर्मा दा बी बर्थडे ऐ। इ'नें सभनें गी जन्म ध्याड़ी दियां मतियां मतियां मबारखां। एह् साल तुं'दी जिंदगी च रोज रोज आवै। तुहानू पता ऐ, नींद लगी सी मैनू। अच्छा, एह् ते में पढ़ेआ कमेंट। आप बोल रहे हो, ऐसा लग रहा है कि टाइम रुक गया है, हंसाते रहो और बावे आगे बता देना प्लीज। जरूर, जरूर शुभम जी, जरूर सनाई ओड़गे तुसेंगी, ठीक ऐ। भाई, हमारे घर में है मलूक। अच्छा, मलूक दा बूह्टा मतलब कि इत्थै होंदा ऐ? समीक्षा जी, केह्ड़ी जगह थुआढ़ा घर? तां अज्ज उत्थुआं ठुआंटी लैने आं। अच्छा, ठुआंटना केह् होंदा? एह् नमां वर्ड तुसें सुनेआ होना। प्रिया शर्मा, हैप्पी बर्थडे my sister. दिक्खो जी, भैनां बी बनी गेइयां इत्थै। हैलो सर, सारिका जी, हैलो। थुआढ़ा बर्थडे कदूं होंदा सर? मेरा जन्मदिन होंदा जी 24 मार्च गी। प्रिया शर्मा होर सारें गी thank U, happy birthday Priya cyst. दिक्खो ले, इ'यां बनदे रिश्ते। इत्थै बनाओ भैनां भ्राऽ जेह्ड़े बनाने, कुड़म कुड़मनियां निं बनाएओ इत्थै। हैप्पी बर्थडे प्रिया जी, शीतल नंदन होर लिखदियां न, उतार लेना ठुआंटना, क्या बात ऐ। मिस्टर ए, आएओ मिस्टर ए, मिगी लग्गा दा उत्थूं इंस्पायर होए दा। धूम फिल्म आई ना ऋतिक रोशन दी, जेह्दे बिच चोरी करियै ए छड्डी जंदा हा। जिया जिया, thanks big fan, good night, take care. तुस हून गै आए ओ, हुनै गुड नाइट, हुनै टेक केयर। उतारना होंदा खुआंटना, ठुआंटना, बिल्कुल जी। हैप्पी बर्थडे प्रिया दीदी। लैओ जी, प्रिया जी, लाटरी लग्गी तुं'दी। मगर में तुसेंगी पैह्लें ओह् करा दा, अवेयर करा दा, इत्थै रिश्ते जोड़ी लैओ, भैनां भ्राऽ बनाओ, मत कोई कुड़म कुड़मनी बनदे होए इत्थै। अंकुश राजपूत जी, हैलो बाई जी। उज्जवल सिंह जी, हैलो बाई। नौशैह्रा में है। अच्छा, नौशैह्रा उत्थै होने, साढ़े जम्मू निं ना होई सकदा, क्योंकि नौशैह्रा उत्थै थोह्ड़ा ठंडा लाका होंदा, में मन्नी सकना उत्थै होई सकदा ऐ। जौरव जंगराल जी, हैप्पी बर्थडे प्रिया दीदी। लै जी, प्रिया जी, बड़ियां मबारखां होन तुसेंगी। हून तुसेंगी केक बी भेजना पौना, भावें झूठा मूठा भेजी ओड़ो सारें गी। हैप्पी बर्थडे वाला कल फिर चले आओ मुर्गा। हमने लाया ना आधा पाव मीट, खूब खाया, खूब खाया, जो बच गया वो कुत्तों को डाला, फिर भी बच गया, फिर फ्रिज में लगाया, सुबह गर्म करके फिर खाया, फिर जो बच गया फिर कुत्तों को देते हैं, कुत्तों को, ये खुद ही मर जाते हैं लड़ लड़ के। फिर चले ढक्कन पे ढक्कन, चले ढक्कन, खूब चला ना पार्टी। आधा पाव लाया मीट, एक लाया क्वार्टर, हम थे 10 लोग, खूब खाया, चले ढक्कन पे ढक्कन, चलेगा। Happy birthday to you Arjun Sagotra होर लिखा दे न। लै भाई प्रिया जी, यार इक होर आए दा हा, कोई दो ट्विंस हे बच्चे, रिधान होर कुछ करियै, उ'नें बी भेजी ओड़ो भाई विश कन्नै कन्नै। आहो, अद्धा पा मतलब 120 ग्राम। प्रिया, तुम जलंधर रहते हो? बस अज्ज जाओ पूजा जी, पार्टी इं'दी तरफा, साढ़ा पैंडिंग रेहा। मुर्गा विद बोड़का, बुरा मजा आई गेआ। ओहो, मुश्क आ दी यार बोड़के दी थोह्ड़ी। पद्मावत संब्याल जी हसदे होई, बस इ'यां हसदे र'वो, खुश र'वो। हैप्पी बर्थडे प्रिया जी। लै जी, तुसें बड़ी मौज। हाँ जी, मैं जलंधर रहती हूँ। क्या बात है। अपनी शादी नहीं हो रही चैटिंग में, दूसरों की सेटिंग होने दो। मैं केह्ड़ा मना करा ना भाई? एह् कोई चैनल थोड़े ऐ मेरा, एह् ते ओह् ऐ, केह् आखदे, shaadi.com। एह् rishta.com ऐ। ब्याह् श्याह् आह्ला सीन निं ऐ इत्थें। दिक्खो, कुड़ियां इक दूए गी इ'यां भैनां भूनां बना दियां, भ्राऽ बी केईं भैन बना दे। हैलो भैया, हैलो मुस्कान जी, मिगी बी केईं भ्राऽ बना दे इत्थें, ठीक ऐ। एह् shaadi.com ऐ, rishtedar.com ऐ। चलो जी, मेरा ते मकसद इ'यै ऐ कि अस इकजुट होइयै रौह्चै, इक यूनिटी साढ़े च होऐ ते ओह् डोगरी गी थोह्ड़ा अग्गें बधाना। ठीक ऐ। सर, तुस किन्ने बजे उट्ठने होन्ने? में उट्ठना 8:45 बजे। 9 बजे मेरी क्लास होंदी, मूंह् धोइयै, फ्रैश होइयै इ'यां अपना 9 बजे क्लास रेडी। बुरा बोल दो सिस, बर्थडे ऐ अपना लक्ष्मी शर्मा जी, बिल्कुल जी। भैया, आप बहुत फनी एक्टिंग करते हो। मुस्कान रिया जी, thank U so much. मतलब, नांऽ तुं'दे किन्ने न? मुस्कान, रिया, दो अलग-अलग नांऽ न। जुबां आपकी जैसी मिश्री, आंख आपकी चलता पानी, 16 साल के आप हो और लोग पूछते रहे शादी कब करवानी। एह् गल्ल ते ठीक आखी मुड़े ने, 16 साल गै उम्र मेरी। हां, इ'यां कोई 19-21 दा फर्क होई सकदा। मूंह् धोइयै फ्रैश, हां, छट्टा मारो, मैंट इ'यां थोह्ड़ी चिप्पियां चुप्पियां साफ करो, अपना फ्रैश होई जंदा। स्पैशल वर्ड्स मम्मी, ए mummy, thank you sir for these wishes. Thank U मेरा निं, तुस thank U उ'नें लोकें दा करो जि'नें तुसें विश कीती ऐ। में ते इक्को बारी बोलेआ मूंहा चा। केह्ड़ा सब्जैक्ट पढ़ांदे ओ? Science, biology. Sir, कोई डोगरी सांग होई जा। लै भाई, सिद्धा होई लैन दे में। ठंड कनेही ऐ? ठंड ठीक ऐ। कौन सी क्लास को पर? 10th धोड़ी साइंस ते ओह्दे बाद 11th, 12th biology. क्या आपकी भी क्लासेस जूम पे होती है? नेईं, में पैह्लें जूम च लैंदे, अजकल गूगल मीट च थमां लैना, गूगल मीट। सोए नहीं अभी भैया? नेईं जी, अमन थापा जी, हल्ले नहीं सोया मैं। 11th exam online होंगे सर जी? ऑनलाइन गै होने यरा, टैंशन लाओ तुसें। ते में तुसेंगी गाना सनाना, न्हा दा बी करदा, thank U सारेआं नूं। हां जी, हमारी सुबह 9:30 बजे ऑनलाइन क्लास है। हाय हाय हाय। डोगरी न्यूज़, डोगरी न्यूज़ सनाना, फिर तुसेंगी डोगरी गाना बी सनाना। नमस्कार श्रोताओ, अस बकवास वाणी दे पलौड़ा केंद्र थमां 104.73 मेगाहर्ट्ज़ थमां बोला दे आं। रातीं 10 बजियै 9:45 मिंट होए न ते हून डोगरी खबरां विस्तार कन्नै। अज्ज नशैह्रा दे इक ग्रां च सीटी आह्ली ब्हाई डिग्गी, जेह्दे कन्नै पूरी पराली लांबा लग्गी गेआ, जेह्दे कन्नै पूरी पराली कोलो-कोल होई गेई। ते एह् खबर जि'यां गै श्रीनगर दे लोकें गी लग्गी ते उ'नें रातो-रात खिट्ट बट्टी ते कांगड़ी च कोले पाए ते चलदे होए। अज्ज प्रधानमंत्री होरें नाई दुकाना दौरा कीता, जित्थै उ'नें गोदरेज दी चिट्टी मैंह्दी लोआई ते गल्लें पर थ्रैडिंग करांदे होई आखेआ जे बड़ा पीड़ दा कम्म ऐ, ओह् अज्ज कोला सिर्फ वीट गै यूज़ करङन। उ'नें एह् बी गलाया जे हर मैडिकल शाप च गरीबें दी एह् वीट फ्री मुहैया कराई जाह्ग। अज्ज सांबा दे दो जागतें चनचोनी आह्ले दो ग्रनेड ठुआले, जेह्दे कन्नै दो बुड्ढियां बौनियां होई गेइयां, जि'नेंगी फौरन गै सुंदरबनी दे दिलै दे अस्पताल दाखल कराया गेआ, जिद्धर दिलै दे मशहूर डाक्टर, डाक्टर मशहूर गुलाटी होरें आखेआ जे शुकर करो ग्रनेड चनचोनी आह्ले हे, जे कुतै ठैन-ठैनी आह्ले होंदे ते बुड्ढियें दा पटाका उत्थै गै पेई जाना हा ते तुं'दा खर्चा बी बची जाना हा। ते फिलहाल बुड्ढी दी सीटी स्कैन दी रिपोर्ट दिखदे होई उ'नें फौरन गै अखनूर दी किश्ती बठाइयै फौरन गै पीजीआई चंडीगढ़ रैफर कीता गेआ। अज्ज जंगल मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जित्थै उ'नें ग्रां दे लोकें दो-दो लसूड़े बूह्टे बंडदे होई आखेआ जे इस साल ठंड बड़ी गै ज्यादा पौनी ऐ ते एह्दे थल्लै बेहियै तुस गर्मी कोला बची सकदे ओ। अज्ज डंगर मंत्री होरें ग्रां दौरा कीता, जित्थै उ'नें ग्रां लोकें दो-दो देसी कुक्कड़े आंडे बंडदे होई आखेआ जे इक दिन तुं'दे कोल लाकडाउन च नेईं बठोआ दा, घर नेईं बठोआ दा, कम से कम एह्दे पर प्हाड़ा बैठियै चूचे कड्ढन ते 22वें दिन चूचे बरामद कीते जाङन। हून आखिर च खेल समाचार, नेईं, खेल समाचार सना। अज्ज बिश्नाह दे इक जागत ने कुड़ी पिच्छें बड्ढेआ हत्थ ते हून पानी छूह्ने दा होआ करदा मुश्कल, जेह्दे चलदे सरकार ने दो पोस्टां कड्ढियां, इक पानी छुहाने आह्ली ते इक रुट्टी खलाने आह्ली। हून आखिर च खेल समाचार। कोरोना वायरस दी महामारी दे चलदे दिल्ली दे मंत्री होर लूडो खेलदे नजर आए। सुनने च आवा करदा जे उ'नें 10 रपेऽ दा सट्टा बी लाए दा हा। एह् बी सुनने च आया जे 6 नंबर नांऽ पौने कारण उं'दी कोई बी ठिप्पी नेईं पुग्गी ते उ'नें रौंद बी पाई। ते उ'नें एह् बी गलाया जे एह् गेम चाइना दी बनाई दी ऐ, इस करियै इस मैच गी रद्द कीता जंदा ऐ। ते श्रोताओ, एह् डोगरी दा बुलेटिन इत्थै समाप्त होआ। मिगी कुलदीप हंस गी देओ इजाजत। नमस्कार। ते कनेहियां लग्गियां तुसेंगी डोगरी खबरां? ऐसियां डोगरी खबरां सुनना चांह्दे ओ, होरें गी बी सनाना चांह्दे ओ, ते जरूर साढ़ी इक वीडियो टॉप पर असें पिन करियै रक्खी दी ऐ। फटाफट कॉमेडी न्यूज़, जेह्ड़ी इस बेल्लै फेसबुक पेज पर 3.5 लक्ख लोकें दिक्खी चुके दे न, और इंस्टाग्राम बी बड़े सारे शेयर्स न ओह्दे, बड़े सारे लोकें दिक्खी दी ऐ। यूट्यूब पर बी मतलब कि कोई 80K plus लोकें दिक्खी दी ऐ। बकवास वाणी केंद्र बहुत अच्छा है, thank U जी। ते कनेही लग्गी तुसें? यार, ये कहाँ से लाते हो भाई? एह् क्रिएट करना पौंदा ऐ, मतलब कि कुछ कुछ इ'यां गै बड़ा कुछ। में बड़ी न्यूज़ बनाई दियां अजें धोड़ी, मिगी खुद याद निं ऐ में किन्नी न्यूज़ बनाई चुके दा। बड़ी सारी मेरी न्यूज़ मेरे चैनल पर अपलोडेड ऐ। जम्मू च कुक्कड़ियां होइयां बमार, डाक्टर आखा दे सारे पनीर खाना पौना। ने इक होर बी बनाई ही अज्ज, केह् हा? अखनूर, अज्ज अखनूर बिकी 150 रपेऽ कप चिड़ी दे दुद्धै दी चाह्, 150 रपेऽ कप चिड़ी दे दुद्धै दी चाह् बिकी, क्योंकि बक्करियें दुद्ध देने कोला कीता मना। खंड मिट्ठे, ओके। बहुत मस्त, totally respect, thank you so much भी पद्मावत संब्याल जी। ते तुसेंगी गाना सनाने आं। ओए होए मिट्ठड़ी ऐ, ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे, गल्ल निं ओ सारदे ते बोल निं ओ हारदे। दिंदे निं जबान तोली तोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। प्हाड़ियें दा खाना ते प्हाड़ियें दा लाना, प्हाड़ियें दा खाना ते प्हाड़ियें दा लाना, दुद्धै दियां चाटियां ते टक्क टली औना। ओ सिज्जी जंदी गुजरी दी झोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। होर केह्ड़ा हा? अ'ऊं गलानियां हां, अ'ऊं गलानियां सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ, मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देआ चाचुआ। आपें तां टुरी जंदे नौकरी चाकरी, आपें तां टुरी जंदे नौकरी चाकरी, मिगी फड़ाई जंदे खुरपा दाटरी, कम्मै कन्नै, ओए होए, कम्मै कन्नै टुट्टी जंदा लक्क वो, माड़े बांकू देआ चाचुआ, मिगी बी लेई चल कच्छ वो, माड़े बांकू देआ चाचुआ। सस्स ननान मिगी जीन ना दिंदियां, सस्स ननान मिगी जीन ना दिंदियां, ठंडे पानी दा घुट्ट पीन ना दिंदियां, ठंडे पानी दा घुट्ट पीन ना दिंदियां। आखदियां, ओए होए, आखदियां चरखा कत्त वो, माड़े बांकू देआ चाचुआ, अ'ऊं गलानियां सच्च वो, माड़े बांकू देआ चाचुआ। भला सपाहिया डोगरेआ, ओ रसलियां रसलियां धारां। अज्ज मेरे गले च चीकां बी निकला दियां थोह्ड़ियां। रसलियां रसलियां धारां तेरे सौ, रसलियां रसलियां धारां, तेरा बड़ा मंदा लगदा, मंदा लगदा। ओ दो दिन छुट्टिया आई जा, ओ तेरी सौ, दो दिन छुट्टिया आई जा, सुहानी रुत्त फग्गना दी। भला सपाहिया डोगरेआ, ओ। इक मिनट। ओए होए प्रिया। बस दो दिन, कुछ निं जी प्रिया। यार, इत्थै अपनियां गल्लां चलियां। वाह, thank U so much जी। हाल्ले बी मिगी लग्गा दा, में तुसेंगी सनाया, मतलब पूरी तरह ठीक निं होए दा, गले च हाल्ले बी थोह्ड़ी थोह्ड़ी किश इ'यां खराश होई जंदी। अवाज कुदरै कुदरै चली जंदी। मुझे डोगरी नहीं आती। कोई गल्ल निं जी, डोगरी सिक्खी जागे तुस। पता निं केह् बोला दे, मिगी समझ निं आवा दी ऐ। में ते कमैंट पढ़े गै निं केईं। नाइस अवाज वीरे, मिगी लग्गा दा तुस मेरी इ'यां झूठी तरीफ करा दे, मगर मेरे दो त्रै बारी गला फटी गेआ। थुआढ़ी अवाज बड़ी स्हेई ऐ सर। शुक्रिया जी सारिका जी। गुड नाइट सर, कल कालेज जाना ऐ, टैगोर कालेज गुरदासपुर। बिल्कुल जी, जाओ। लक्ष्मी शर्मा जी, गुड नाइट ऐ फिर तुसेंगी। भाई, जि'यां जि'यां नेईं लिखा दी, शादी निं हो रही, एह् तां मीना मारेआ, हून ते करी लैओ ब्याह्। करगे यार, टैंशन की लै दे तुस? पता निं, में प्रिया जी, में कमैंट पढ़े निं हैन हल्ले। भाई मस्त गाते हो, गाना तैयार है, आप स्टूडियो आओ, सॉन्ग का नाम हंस की हंसी। क्या बात है शुभम जी, thank U so much भाई। थुआढ़ा अपना स्टूडियो भी है। मुझे भी नहीं आती डोगरी, अब थोड़ी थोड़ी आती है, थोड़ी थोड़ी आ जाती है ना, ऐसे थोड़े होता है, आ जाती है। तुसें केह्ड़े स्कूल पढ़ांदे ओ? सानूं स्कूल दे बाह्र गै आई गेदे। में जिस स्कूल पढ़ाना, ओह् स्कूल हल्ले लग्गे दे निं ऐ। में पढ़ाना केसी स्कूल च, बट फिलहाल एल्लै ते ऑनलाइन क्लासेस चला दियां न, ठीक ऐ जी। ते वैसे यार, गल्ल करदे करदे किन्ना टाइम होई गेआ? 2.5 घैंटे होई गे, स्हाब लाओ तुस। कोई है शर्म या? एह् गल्ल आखनी मेरी मम्मी ने, जे मेरी मम्मी इद्धर होंदी ना मेरे कमरे ना, कोई शर्म या है, शर्म या लोआई ओड़ी दी। भाई, बड़े गफ्फे पौंदे न यार। आप कहाँ से हो? में रौह्ना जी पलौड़ा, मोहल्ला डोग, जम्मू। ते चलो फिर तुं'दे कोला लैने आं इजाजत भाई, टाइम बी बड़ा होई गेदा, कुद्धर गेआ? में फोन चार्ज लाए दा हा दूआ, इक मिंट। रब्ब तेरा भला करै, 1 बज्जियै 21 मिंट होई गे यार। ऑनलाइन क्लास में आ जाते हैं। मम्मी दा फेवरेट डायलॉग बिल्कुल इ'यै होंदा ऐ। सर, मैं सही टाइम पे आई, आपसे बात हो गई। बिल्कुल जी, बस इ'यां गै गल्लां बातां करदे रौह्गे ते फिर आगे लाइव। मेरी मम्मी ने ते बोली बी ओड़ेआ ऐ। केह् बोली ओड़ेआ? तुं'दा पैह्ले आह्ला कमैंट ते निं पता लग्गेआ। जम्मू करण जी, छड्डो परै यरा, केह्ड़े चक्करें च पेदे ओ तुस? मेरे कालेज ते ऑफलाइन चलदा ऐ, ओह् बी बंद होई जाना हून अर्जुन जी। नोटिफिकेशन आई गेदी ऐ हून, नमीं गाइडलाइन जेह्ड़ियां आई दियां न। अच्छा, सोने लेई। अच्छा, मम्मी ने आखी बी ओड़ेआ। आंटी जी, माफ करी ओड़ेओ, जागत कुतै मेरे आह्ले, मतलब, मेरी बजह कन्नै जागा दे न। ते जेह्ड़े तुसें लानियां सट्टां सुट्टां, मिगी लाई लैओ, अ'ऊं इ'यां बी खंदे रौह्ना किन्ने किन्नियां रोज। चलो जी, में हून तुं'दे कोला लैना इजाजत फिर, हैं, सारे जने सुख सांद देई ओड़ेओ बेह्ड़ै म्हल्लै सारै, हैं। ते मिलने आं फिर कल। मुझे भी ऑफलाइन एग्ज़ाम नेईं, हल्ले होई जाने न, मतलब कि ऑनलाइन होई जाना सब किश। Good night, good night, good night. Keep comedy like this. Thank you so much. आपकी लैंग्वेज समझ नहीं आ रही है भाई। केह् करां हून भाई, अपनी मदर टंग बोला ना, ठीक ऐ, समझने आह्ले समझा दे। तुसें बी I जानी थोह्ड़े चिर, मतलब आंदे र'वा करो ना इ'यां। आए नेईं किश लेई आए फ्रूट फ्राट, इ'यां गै आई गे। में थोह्ड़े आखां भाई जदूं आए केले दर्जन लेआने लेआने, इ'यां आई जा करो, कोई चक्कर निं ऐ, ठीक ऐ। ते कल बी दिक्खने आं। समीक्षा शर्मा जी, finally great to see you, first time on live, love you so much. Thank you so much Shubham भाई। आओगे बता देना जी, जरूर जरूर। चलो जी, हून तुं'दे कोला लैने आं इजाजत दी, ते ठीक ऐ, मिलगे कल फिर राजस्थान थमां। Okay, okay, bye bye, good night, जय डुग्गर, जय मां डोगरी।